आनंद, ये छेना लीज कर राखे हे का? हाँ, वो लेग दे ददा, ओला नी सकन हम। हाँ, वो हदा लेग दे। कलाकार बर खतरा हे वो। हम मोर बर तो मैं नी सकंव। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगातार रोज प्रोग्राम, हाँ, चलत हे अभी शिव पुराण, हाँ, कल समापन होइस हे, हाँ, बिलासपुर, हाँ, से वहीं से आए हन, हे नी, रात में सुबह पहुंचे हन। आज इहाँ अब ओ दारी तो फेर अब दुर्घटना हो गे, ओकरे से फेर नी आ पाए, एक देहांत हो गे एक बबा के, अब वो दिन गड़बड़ हो गे। तो आज भगवान के दया आज रहिस हे ना, अब जब ओकर कृपा होथे तभे होथे, हमर सोचे ल का होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की कृपा हे। हाँ, जबे शरीर साथ नी दिही तभे मैं नी जांव, नी तो चल देथंव। अउ वो गुरुजी के ओकर भांचा घर गे रहेन, सिंहपुर वाला, हे नी, नवा गांव में खांसी, पूरा कार्यक्रम भर खांसी, वो गांव के मन डॉक्टर मन सिरप दे रही, वो सिरप ल पियत जांव, बोलत जांव, हे नी, 10 मिनट बाद फेर बने होय, फेर खांसी, अइसनेच में कार्यक्रम निपटाए। अब कथा हे भगवान के, अब चल देन तो होबे करी, ये बात हे। तो भगवान के दया निरंतर कथा प्रसारण चलत रथे, कृपा हे भगवान के। अब आज माता जी के पुण्यतिथि, अहिल्या माता, हे नी, गौतम ऋषि के पत्नी के नाम अहिल्या रहिस हे, अउ राम के ओकर विशेष कृपा रहिस ओकर ऊपर। देखव, हमन भले कथन गा, ओकर उम्मर नी हो रही, चल दे रहिस, लेकिन भगवान जे बने रथे नी, तेला जल्दी बला लेथे। कहाँ ते रहे रबे रे मृत्यु लोक में, चल हमर साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, 100 साल जीना महत्व नहीं हे, हे नी? विवेकानंद 40 साल जीस, लेकिन आज ओकर आदर्श ल सब जियत हन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देखव, दुख तो होथे परिवार में, एदे चीज हा रतिस तब कतक होतिस। देखव, ये भाव हे हमर मन के, प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन अभिमन्यु 16 साल बर आय रिहिस, भगवान के भांचा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भांचा असन के उमर ह 16 साल रहिस हे, अउ जब अभिमन्यु के छट्ठी होइस ना, त कन्हैया के रहिस, भांचा, तीन घांव मरबे तोला जिया दूहूं किहिस। देख, वो 16 साल बर आहे, अउ कन्हैया का वरदान देथे छट्ठी में, तीन घांव मरबे त तोला जियहूं। त तीन घांव अभिमन्यु अउ मर गे, तेला भगवान जियइस, अउ चौथा घांव ओकर मर्डर करिन। तब ओकर कका बड़ा मन, तब मरिस 16 साल। त देखव, हे नी, ये जीवन ह नी, ओकर ऊपर हे भई, काकरो कहे ल कोनो मरे नहीं, काकरो कहे ल काकरो जनम नी होय, न काकरो कहे ल काकरो विवाह नी होय। ते विधाता बनाय। अब ओतकी दिन बर आय रिहिस हे, अब ओतकीच बर आशीर्वाद दे बर आय रिहिस हे। वो पुण्यात्मा जीव हे। हाँ, जे भगवान के चरण में चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी तेती दिन हमन जियत हन ते बहुत पन हे। ये पार अउ कलजुग आही नी, त कोन जनी का होही ते। बात समझ आत हे? पहिली जीवन जियत रहिन ते सियान मन ला देख लव, अभी हमन जियत हन तेला देख लू, अउ भविष्य सोच के देख लेते का होही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा पुण्यात्मा जीव हे माता जी अहिल्या, जेकर पुण्यतिथि में हमन आज कथा म आए हन। तो चलो ताली बजा के भजन कथा आरंभ करबो। सब ला हाथ ऊपर करके भजन करना हे। सबके पानी भगवान के नाम अउ हाथ में ताली होना चाहिए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। ओला बता दे, राधे राधे के हाल कहते होते। अंते एती नी देखस वो, अंते ल देखस। कथा म रहा ध्यान हे दाई हो। भले अतकी झन हन, लेकिन बने सुनाव। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे अउ भगवान के नाम गाना हे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो पार्वती शंकर जी नावा नेवा नी नाने हे, आँखी मूंद के शिव जी बइठ गे। न ओकर सन गोठियाइस नहीं, न ओकर हाथ के पानी नी पीस। देखव, नावा नेवरनी नारी नाने हे, बर बिहाव करके, अउ नी गोठियाही पति हे त जीवन बिताहू, तुमन बिताहू का? अउ मुड़ी ला डोलाव पथरा हो, ददा मन नी गोठियाही त समय बिताहू का कथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नी करत ते काबर शादी करे? एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति। बीते अही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। चलेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 10 साल बीत गे। अउ 10 साल बीत गे, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नी करत ते काबर शादी करके नाने? 10 साल ले पति नी गोठियाही त नारी जीवन बिताहू? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। एर्री माखुर फोसको तोर असन कतको कहिके। अई कइसे आगे बेटी? कथे मुड़ी ल डार रबो, हाँ, कोंदा बने हे तिहा, हम नउ बना डारबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन पार्वती कसम खा के आहे, महाराज, जब तक ते आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बेटी माई मन ला समझा के भेजे माता मन, देख बेटी, मरे म निकलबे फेर भाग के मत आबे आ। हमर लाज ला राख लेबे बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी। पहिली के बेटी माई मन ला सिखोय माता मन, अउ बात ला धरे, आजो काल के बेटी माई मन ला सिखोथे दाई मन, लेकिन आजकल के सिखौना अलग होगे। अच्छा बिदा करही ततकी जुवार कही, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के, हमन तोर पापा सन आबोन कथे, त ते बेटी के जीवन ल बिगाड़त हस ते बनात हस। कइसे? मइके के बात ह ससरे म झन जाय, ससरे के बात मइके म झन जाय। तोर गृहस्थ जीवन, पति अउ पत्नी के बीच के बात ला दूसरा ल बताबे त तोर घर ह थोरे बने रही भई। आजकल उही चीज हे, अउ ओकरे सेती घर परिवार टूटत हे। तो सुमति राखव, अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में संपत्ति के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन आनंद, हाँ, उम गे हे, रोए लग गे रोज गा, भगवान मोला बर बिहाव करके नाने, 10-10 साल हो गे, आँखी कान मुंद के बइठ गे, प्रेमे नइ हे त काबर शादी करके नाने, एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, 10 साल। हाँ, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा गोठियाही समझही, हाँ कहिथे। बइला हो, ओ भाई हो, ओ, अउ सांप अत सो, एती ल देखना, अउ सांप निकले। अंते ल देखथस, ध्यान एती रहाय, अंते मत देखाव, अंते देखहू त नी समझव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, का दुख धरा दे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी में दू ठन चीज देख डारिस शिव जी में, कोन ह? पार्वती ह। एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो, पार्वती कथे, "अई संसार में एला गोंदा फूल के माला नी मिलिस हे, चाहतिस ते धतूरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती कर दिस हे।" एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा में एक झन मई लोगन बइठे हे, घरवाली सन गोठियात नहीं, अउ घरवाला के तरवा में दूसरा मई लोगन चघ गे। ओला देखबे सहिबे, तुमन सहू का? अभी तुमन कथा सुनत हो, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला वहाँ सिंगपुर बइठार के लेगही, तेला देखबे त सहिबे का कथा? वो देखही त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नी चले। कइसे? कते दुखहिल बइठार के लानत हस। अरे वो तो बहिनी, वो काकी के टूरी हे, कथा सुने ल आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, ये कोन ए हा? है नी, हमर सन गोठियाय न बतराय, अउ एकर घर तरवा म कोन मई लोगन ल बइठारे, ये कब आँखी उघारे, तेला पूछंव। पार्वती के दिमाग गरम हे गा। एक दिन शिव जी के तपस्या टूट गे, अउ टूटिस तब कहे लगे भोलेनाथ, हाँ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नइ करहूँ, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस शिव जी, है नी? हाँ, त एक दू ठन मोर मन में संशय हे महाराज। कइसे? ए तरवा में बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रिहिस ते हमला शादी करके काबर लाने? कोन हे बोल? अइसे किहिस नी, पार्वती ल कथे, तोला शंका होत हे वो पार्वती? हाँ, ओमे शंका का बात हे? आँख कस आँख दिखत हे। कोन हे वो माईलोगन तेला बता। तब तो कहे लग गे, त तिही पूछ ले न भई कोन हे तेला, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कहे लग गे, कस वो बहिनी, तोला बइठना च रिहिस हे, ते मोर मालिक के चरण मेर बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे ते ह बोल? अइसे किहिस गा। त बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। कहे लगे, कोन ए जटा म बइठे हे ते माईलोगन? तब तो कहे लगे, पार्वती जानना चाहती है? कथे, हव, त तिही पूछ ले न भई। तब कहे लगे पार्वती, कस वो बहिनी, तोला बइठना च रिहिस हे, ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे ते ह बोल? तब कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। किहिस नी, घेरी बेरी ये गंगा, वो गंगा, एकर करेजा म तो आगी बरत रहय, वो कहाँ गंगा वंगा ल समझ। पार्वती घुसिया गे, ये गंगा, वो गंगा कथस किहिस। है नी, वो तो झगरा म तैयार हो गे ददा पार्वती। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। वो छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन के 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कही। ता दोनों में बात ठन गे, है नी? हाँ, ये गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा ल चैलेंज करत हे पार्वती, ये गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अउ उसने किहिस नी, तब तो गंगा कहे लगे, फोकट के चल, हाँ, हाँ, कहि दोनों में ठन गे। अब माता मन झगरा होइस ता शिव जी जम्मो गांजा के नशा उतर गे ददा। शिव जी कथे, हटा न पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। कइसे? एक ठन अउ संशय हे महाराज, का? ये का मुड़ी के माला ल पहिर ले, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी, संसार में हमर बेइज्जती कर दे। हाँ, ये पार्वती घर वाला काला जागथे दई, भूत ल जपथे, परेत ल जागथे कहिके। हाँ, ये का मुड़ी तेला बता। शिव जी कथे, "जानना चाहती पार्वती?" "अब जानबो कहिके पूछत हन महाराज।" "त काकर मुड़ी ए?" कथे, "सुन, न ते कुकुर मुड़ी ए, न बेंदरा मुड़ी ए, त काकर मुड़ी?" कथे, "तोर मुड़ी ए।" पार्वती कथे, "हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी?" शिव जी कथे, "पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम।" पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरथंव। ये तोरे मुड़ी के माला है। 1, 2, 3, 4, गन। शंकर जी ऐसे पति हे, जे अपन नारी के मुड़ी ल पहिरे। आज तक उसने कोनो पति होइन, शिव जी सही कोनो पति नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृहस्थ जीवन आरंभ करना हे। हाँ, हमर भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सिन्हा मुर्गी फार्म अंजोरा वाले की ओर से 20 रुपए द्रव्य दान अर्पण। एकर मुर्गी अभी नहीं बेचाए हो, त 20 रुपया ल देत हे। अउ कतका किलो हे ओकर? है? 160 रुपया। नहीं, अभी बाढ़े नहीं होही गा, बेचारा अभी दाना खावात होही। अउ फेर वो चितवा, चितवा पैदे हे कथे ओकर फारम में। हाँ, उनका न्यूज में डाल दे रहिन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी मन के ओर से द्रव्य दान भगवान, हाँ, आशीर्वाद प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। हो जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पार्वती मैया कहे लगे भोलेनाथ, हाँ, ते मोला प्रेम नहीं करा तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। ये का मुड़ी ए? कथे तोरे मुड़ी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी अपन, है नी, पार्वती मैया जे घांव मरे ते घांव कर मुड़ी ल गूंथ के पहिरे हे। आज तक कोनो उसने पति नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक प्रेम। तब पार्वती रोए लगे, प्रभु, तब मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों वो। कैसे? अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कहती, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत पान करे हूँ, एकर सेती मोर मरना नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लगे भोलेनाथ, ते मोला प्रेम नहीं करास, अउ प्रेम नहीं करास तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ले कोनो ल थोरे दे देबे रे भाई, अब मांगही तब देबे। त अब तो कहत हूँ प्रभु, अब तो दया कर दे, कृपा कर दे, महूं ला अमर बना देते। तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे। ऐसे ये रामचरित मानस ला, हाँ, ते रामचरित मानस ला देवैया कोन हे हमन ला वो? कोन प्रदान करिस कस? रमेश्वरी हे? मार गारी खवाहू का? पार्वती मैया। अरे पार्वती बोलतीस नहीं त शिव जी थोरे सुनातीस, अउ नहीं सुनातीस त हमन पातेन कैसे? इही कथा ल सुनिस त पार्वती अमर होइस हे, अउ आज दूदी जगह ओकर पूजा होत हे, है नी? चैत अउ कुंवार में, नहीं तो ओकरो काठी पर जाए दादा, ओकरो मृत्यु हो जाए अउ ओकरे मुड़ी के माला ल पहिरा हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा म पावर हे, है नी? जियत हन त तरबो तरबो, जेमन मर गए भटकत हे आत्मा, वहू तर जथे पावर। भागवत कथा म धुनकारी जीवात्मा जतका रथे ना, वो धुनकारी कब के तर गे, तभी बांस मन में नरिहर बांधे रथन ते का के। वो दूसरा प्रेत आत्मा मन के, जेमन भटकत हो, तेमन आके बैठो दादा, अउ तर जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? त कथा में पावर हे दाई ददा हो, जियत हन तेमन सुनबो, तेमन तो तरबे करबो। कैसे? जेमन भटकत हे, ते जीव आत्मा मन तर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया उही कर ले अमर होगे, अउ दू घांव पूजा होथे, चैत अउ कुंवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ए बात, तब आथे हर परब में, है नी? अभी नवरात्रि बीतिस हे, तब मोर दुर्गा दुलौरिन, मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो। हाथ ऊपर जोरदार, तुंहरो घर दुर्गा माता बेटी बन के आय, है नी? बेटी बनही ते नानमुन बात हो, लक्ष्मी हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ला कथा सुना दिस। पार्वती कथे, भोलेनाथ, दुनिया में मैं अमर बन गेंव, लेकिन भवसागर ल तरे बर मैं गंगा ल चैलेंज दे दे हंव। कइसे? मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। यहू बानी सफल कर देते प्रभु। किहिस तब तो गंगा, हाँ, के बात ल सुन के शिव जी कथे, पार्वती, अतका पावन गंगा हे, तेला ते चैलेंज कर दे, नानमुन बात हे, ओकर बर लीला रचे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी लीला रचे हे। अरे चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर गांव जी। राजापुर गांव जी। आत्माराम दुबे, जय हो। आत्माराम दुबे अउ हुलसी महारानी। हुलसी महारानी। आत्माराम दुबे, आत्माराम दुबे अउ हुलसी महारानी। हुलसी महारानी। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे गणेशी बाई अंजोरा से 10 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। डॉक्टर नोहर सिंह साहू परिवार, हाँ, सिंहपुर के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विदेशी राम निराला, उमेश, हेमा, नोमेश, उर्वशी, इकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीआरपीएफ जवान, हाँ, खमेश्वर सिन्हा अंजोरा वाले के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, अउ राजापुर गांव में एक ब्राह्मण निवास करे हे, ओकर नाम आत्माराम, माता के नाम हुलसी, बाल बच्चा नइ हे गा, ब्राह्मणी, जइसे पति हे तइसने पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, बिरले मन ला जोड़ी मिलथे उसने, पति जइसने हे त पत्नी बने। कइसे? हाँ, बिरले बिरले घा। हाँ, नहीं तो पत्नी उपास हे त पति अजर हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कहियो। कइसे? उसने देखे ल मिलथे। आज करवा चौथ हो, कथे, ओकर तो पूरा चौथ हो गे, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया जय। बिरले घर जोड़ी मन बने मिलत होही। हाँ, साफ रहय, अउ कम ज्यादा मत करना। अइते रबे त नी बने बाबू, वो अपन कैटेगरी ले लियो। एला कम ज्यादा मत कर, भले कम रहय लेकिन साफ रहय। सुनत हन तेला बने सुने, है नी? वो हिसाब से मैं बोलहूँ जी। अब ते कम ज्यादा करबे त फेर गड़बड़ होही। हाँ, वो बक्सा तीर में हे, ज्यादा समझत हे। मैं बने कहात हँव मैं। वो सबले ज्यादा तो समझही, काबर वो काने तीर में हे ओकर। कतका जुवार बढ़त हे, कतका जुवार खंगत हे तेला। वो गणेशी माता बतात हे। तब वो भाई समझत हे, तब पैसा दे हे बिचारी। बात समझत हव नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल सब समझथे भैया, देख, अब सब घर में डेक बक्सा हे, कतका आवाज में खोलना हे, ते बहुत समझत हे। हव, अब सब एडवांस हे दुनिया हा, भोरहा म कोनो ल ठगबो कबो त नी सकत, नी सकत ते हा। वो सब झन मोबाइल धरे, कतका म बढ़थे तेला वहू जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो देख के बढ़िया सिंपल भले रहय, लेकिन क्लियर रहय आवाज, ज्यादा घेरे घारा मत रहय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त पति अउ पत्नी में सुमति राखव, बिरले जोड़ी मन बने बने होही। अउ जे पति बने हे, अनुकूल हे ना, त भगवान के धन्यवाद करो, ददा, अइसने मोला पति मिले हे कही। त, हाँ, जे दिन उपास रही नी, ती दिन पीकाथे अजरहा म। कइसे? जेकर घर पति बने हे, पति बने पूजा पाठ हे नी, त वो पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो, कथे, ते मरत रह, रहे रह, हमन नी रहन। ये, हमन कमाबो धमाबो, तोर सेती उपास रबो। या, कई झन खवई अउ कमईच में मर गे ओमन। कभी नी जाने भगवान के पूजा पाठ, अइसने झलोक हे। अउ कोनो घर पति पत्नी दोनों बने, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे ब्राह्मण तइसने ब्राह्मणी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ उपास धास गा, हव, अब माताच मन भारी उपास रथे। ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिस वो, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुराल चल दे, तेला कहाथे कई झन माता मन, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रथे हों या। त उदान नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन नल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा म रही चले हे गा। हाँ, सास ला लुगरा दे तहन उपास रहे। कइसे? कम लुगरा उपास चले हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह थेरवे टे दे दे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। दाई मन तीजा के दिन मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के नानथा। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे त घुसिया जाही, "कहाँ जात हस ओ?" कथे, "धर लइका ला, हमन करू भात खाए जात हन।" आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अब बहिनी बहिनी सकला रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चांटिया, ते बना देबे त पी देबो, फेर काकरो जांगर नी चले।" लटे पटे 1 बजे मुखारी चबावत। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबाथे ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर बई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया।" "त ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे?" लेकिन कइसनो रहे, बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मण अउ ब्राह्मणी के आत्मा दुखत हे, बाल बच्चा नइ हे। ब्राह्मणी रोत रहय त ब्राह्मण आ गे गा, कहे लगे, "हुलसी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, दुख के निवारण थोरे होही वो।" त कइसे करबो मालिक? कथे, "एक काम कर, चल भगवान के दरबार, चित्रकूट जिला ले कांसीपुरी लगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के दरबार चले लगे ब्राह्मण अउ ब्राह्मणी। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। हाँ, तइसे कनी, एको कनी भगवान बर टांगा वो। अभी दुर्गा दाई आ रही, देखे हो ना, वहाँ आठ ठन हाथ ले से छतरा दरिस हो। अरे मांगे बर कम से कम हाथ ला टांगे लागथे दाई ददा हो। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले। गाय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चल। एला चुटे रे बेटी से बने। एला उलाव, एला बजाव, तब कथा म आनंद आही। सब ला ताली बजाना हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। धरती माँ शेरा वाली, धरती माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे लगे ब्राह्मण अउ ब्राह्मणी, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। कइसे? जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ल डोलाव, सुकुरदुम हो जाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखा धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तल काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। अलवा जलवा चंदन थोरे जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। काव्या सेजल, फैंसी स्टोर, अंजोरा के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान के चरण कमल में माता जी के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टिकेश्वर ध्रुव सिंहपुर वाले के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। श्रीमती सुहाता बाई साहू अंजोरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। यादव टेंट हाउस एवं साउंड सर्विस अंजोरा के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। डिम्पल कंवर, वेदांश कंवर, लिसा कंवर के ओर से 100 रुपया मुड़केरा से, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरव सिन्हा, उपासना सिन्हा, सिन्हा परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हरि राम मुड़केरा से सोरी परिवार के ओर से 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। लीलाराम नीलमरकर, यानी ती का दामिनी भाग, लक्ष्मण, हाँ, नाती नतनीन मन के ओर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा टिकेश्वर, भावेश तेजू, विक्की तोमेश्वर, हेमराज अंजोरा के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। अमर शांति साहू, हाँ, कपड़ा वाला मन के ओर से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेमेंद्र कुंजाम मुड़केरा से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। ब्राह्मण अउ ब्राह्मणी शिव जी के आराधना करे लग गे, उही करा, हाँ, हाथ जोरे हे, आंख से आंसू टपके लग गे शिवलिंग में गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करे लग गे, भोलेनाथ, एको झन तो पुत्र दे देते, कृपा कर देते प्रभु। तब शिव जी प्रकट हो गे दादा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। शिव जी डमरू त्रिशूल ले खड़े हो गे। हाँ, देखिन महाकाल ल प्रणाम करे लगे, हर हर महादेव। कहे लगे, बेटी का इच्छा हे बोल, तें जानने वाला हस प्रभु, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथस, कृपा कर देते। शिव जी कथे, जा मेरा आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र रही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। समय बीते लग गे। हाँ, शिव जी अंतर ध्यान हो गे। हाँ, ब्राह्मण अउ ब्राह्मणी अपन निवास स्थान आ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। समय बीतत हे, गर्भ बढ़े लग गे। 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 3 महीना गर्भ होइस तब तो ब्राह्मण के मन आनंद हो गे, अरे मोर घर में पुत्र के आगमन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। समय बीते लग गे 7 महीना, 7 महीना होथे सधोरी के नियम। अब गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील अइसे हुलसी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, उधर खोल दे दादा, वहाँ माइक डाल ले, एकर मात्रा। सुंदर गर्भ बढ़े लगे 7 महीना के माता मन, हाँ, गर्भवती रथे त अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। मन आनंद हे। 7 महीना में सधोरी के नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सधोरी खवाथे। हाँ, का नाम बाबा? हाँ, शंभुराम निराला। हाँ, ओकर ओर से 50 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। 7 महीना में सधोरी नियम हे। आई, चलो निया, तोरो त बहिनी बेटी, अउ सधोरी खवाई जाते न कहीं। सधोरी खवाही रंग रंग के रांधथे, अउ बिचारी कहीं नहीं सुहाय। भुंजवा उंजवा बस्साथे कथे गर्भवती मन ला। हमर गांव डहर इहां झेलत हो तेला हमन का जानत हन। गर्भवती रथे ते नी सुहाय। हाँ, रंग रंग के रांधी, रखिया बरी, मुनगा, चरचरात, खाबोन दई कही। कइसे? अउ सुहाईच नी थोरे खाही। घर वाला मन झेलथे उंकर। अपन खाही त ओ कही कोकियाथे कथे। हमर गांव दा, सुने हन तेला भाई, हमन थोरे जानत हन। सुने हन ते बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जादा तुमन समझहू माता मन। हव, भूंजो उंजो बस साथे कथे। अउ सधोरी खवाय ल जाही, रंग रंग के रांधही, हे नी? रांधही अउ देथे, दमांद बाबू झलोक बइठारथे, वो झेलथे बिचारा। ओला थोरे बस्साही। अब बेटी ल दिही, ले न बेटी, कथे, मैं नी खांव माँ, मोला बस्साथे ते। ते एको ठन ल खा ले रे, तहन हमर रफा दफा कर डारबो कहे। वो एको ठन ल खा देत होही, तहन जाथे ती मन जमकाथे। सधोरी खवाय ल जरूर कहाथे, बदनाम होथे बिचारी ह, बोजत ये मन। जाय रथे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8 महीना, 9 महीना, 10 महीना, 9 अउ 10 में आ जाथे। गांव के मन कथे आई, ब्राह्मणी दाई के में आ जाही तइसे लागथे रे। 9 महीना, 10 महीना, 11 महीना होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? करण अउ अर्जुन? हैं? हरीश? हाँ। हाँ। करण, हाँ। हरीश अउ अभिमन्यु। हाँ, इकर जोड़ी अलग जोड़ी, इकर अलग गैंग हे अभी के। पहिली के रिहिस करण अर्जुन वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना होगे, गांव के मन कथे 10 में आथे रे, कई झन के 11 महीना बीत गे। ओ, एको महीना ल भुला गे होही किहिस। कइसे? 12 महीना बीत गे, गांव के मन कथे, "ओ गर्भवती नहीं बहिनी, ओला केछुआ जार हो हे तइसे लाग।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो केछुआ जार हो हे, वो गर्भवती नहीं हे। 9 महीना, 10 महीना म आ जाथे या, दुनिया म चरित्र नहीं होय, तइसने कोनो लोग लइका ही। गांव म कई ठन चर्चा हो गे ददा, ब्राह्मणी ल दुख हो गे, "प्रभु, मोला का दुख धरा दे?" त शिव जी का कहे रिहिस वरदान में, ई दिन के आत। कइसे? आज एक पुण्यतिथि दिन आए हन कथा में, अब आज एक दिन अउ आबो त साले भर तो होही का? शंकर जी कहि दिस ते कहि दिस, ओकर कर 9 महीना, 10 महीना नहीं चले। वो बड़ विचित्र देवता हे। शंकर जी बर अइसे देवता हे, सब देवता बर तोला ग्रहण लागही, प्रदोष लागही, छुछुआ लागही, शिव जी बर नहीं लागही। ग्रहण हे, वो दिन पूजा कर दे जा, कहीं चीज नहीं होय। कइसे? वो तो खुदे चिता अमिता के राख ले चुप रहिया हे बिचारा, तब बड़े देवता बने हे। ओकर बर समय के ज्ञान नहीं हे। अतका समय में पूजा, दूसरा में समय के अवधि। हाँ, हे नी? 12 बजे तक पट बंद हो जाथे। लक्ष्मी नारायण, राधा कृष्णा, सीताराम, 12 बजे भोग लगही, तहन पट बंद, गद्दा लग गे, भगवान आराम करथे मंझनिया। तोर ददा के नी लागत हे, जागत रही हो। राजा भगवान, कइसे? घर जात हो का हो? मैं बने कथों मैं। अच्छा, दई अंजोरा म सुतना हे हम कही। आव, आही, आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा देवता मन समय में पूजा करबे, लेकिन शिव जी बर समय नहीं हे ददा, ते ततको जुआन चल दे, मंझनिया जाबे बइठे छे, संझा जाबे बइठे छे, आधा रात के जा बइठे छे, भोले खलखल ले धोले शिव जी ले। तब बड़े देवता बने, फोकट में नहीं बने। सियान अउ घुरुवा कथे, कइसे? 24 घंटा ओकर द्वार खुल्ला रथे जी, अउ कन्हो कर बइठार दे। निश्चित स्थान के जरूरत नहीं हे, न विशेष पूजा के जरूरत नहीं हे, कहीं के नहीं हे। एक लोटा जल ल त पाबे, कइसे? एक लोटा जल समस्या खल। अब अभी शिव पूजा अतका बढ़ गे हे, जब ले प्रदीप मिश्रा जी आए हे, शिव पुराण बोलत हे नी, इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात हे। वो हमर करवार साफ कर रिस हो। अरे कथा बोलइया अउ भइया तुमन संभालव, कइसे? मैं पानी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कही। कम दिया बरथे वो सम्मार के, इतना दिया बरही, अउ जे दिन सम्मार के दिया बरही नी, ते दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। हाँ, आज शंकर जी के मंदिर में जाना हे रे, बफर सिस्टम हे कही। वो तोर दिया बारत देरी हे गा, तोर ते लहुटत देरी नहीं हे। ते माटी नी निकलबे, कुकुर झपा जाथे वो। काबर वो तो कांचा पाका दिया मिलत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक भक्ति, कम से कम मइनसे जात हे, जात हे, पशु मन तो झलोक माथा टेकत हे, माध्यम तो बन गे भाई, कहीं होय, काकरो माध्यम से होय, भगवान के भक्ति बढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग में है न्यारी। शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी से है न्यारी। तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में हमर उप सरपंच, हाँ, यशोदा सिन्हा, खुशी सिन्हा, खुशबू सिन्हा, दामिनी सिन्हा परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। इहिंचे हरे पंचायत मुड़केरा, उप सरपंच इहिंचे के, सरपंच मन नहीं आए हे। हाँ, त ये पंच होही अउ, हाँ, वो पंच मन अउ देख लेव दाई हो। ददा अउ दाई हो ते मन, अब भाई कइसे करबे अब? उप सरपंच त अपन कल्ला ल काट डारिस बिचारी। हे नहीं, पंच वंच मन एको झन हावो, तहू मन देख लाओ कहा। प्रेम से बोल, त तो अगले फेर देखही तोला वो भगवान ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। हाँ, मैं बड़े बड़े नेता ल नहीं छोड़ों, त अलवा जलवा ल काला छोड़ों मैं। हाँ, जे आइस ते फंसिस मोर कर, मैं बता देत हूँ। हाँ, भूपेश बाँचे हे मोर मारे, न रमन बाँचे हे मोर मारे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी शंकराचार्य मन बला रहिन कथा मोला। हाँ, जगत गुरु शंकराचार्य मन हो, शंकर धारा, जामड़ी पाटेश्वर धाम, बालक दास। हाँ, महाराज कथे नहीं भैया, आप ला कथा बोलना हे, संत समागम हे, भारत के सब संत मन आत हे, जगत गुरु मन। अउ उहाँ गेंव गा, मोर सक्का पंजा बंद, ओते एक ठक शब्द के विश्लेषण करने वाला हे ओमन। अउ उंकर मन में का कथा बोलहूँ मैं? नहीं, जगत गुरु शंकराचार्य तिलक लगा दिस, हार पहिरिस अउ शिव जी के विवाह कथा बोल, हम सुने हैं आपके वीडियो में कथे। ठीक है भाई। अउ केहेन गा, भगवान के दया अइसे, हाँ, तिलक सार दिस, हाँ, जयमाला पहिरा दिस, कपड़ा दे दिस, जाओ, आज से कथा बोलाओ कही। वही डिग्री हे। आज जगह जगह शिव पुराण चलत हे, अब भागवत कथा, राम कथा, कृपा हे भगवान के, जे कम उम्र में बड़े बड़े, हाँ, जगह में जाके बैठे के मौका मिली दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी गे रहेन ते कालेश्वर महाराज के गद्दी रहिसे, जेंजरा वाला महाराज कालेश्वर, हाँ, शर्मा जी के, हाँ, तब जा रे भैया, तिही बोल दे शिव पुराण। ओकरे चेला घर 12 साल ले शिव पुराण कथा बोले रहिस हो। 12 साल ले कथा हो रही, तिहा हमन 13वां साल गेन, अउ 12 साल में जतका भीड़ नहीं होहे, जतका वो घर वाला खर्चा नहीं होए, ततका खर्चा होइस। 18 कट्टा चौर तो हमर चढ़े रही, तिही चौर ला रांधिन ओमन। अब ते बलात हस महाराज आदमी मन ला, तोरे चौर ला रांधबो कथे, ले ले, हटा। भगवान के दया हे, हे नी? हमरे चढ़ोतरी वाले चौर ला रांधिस हो तो पूर्ति नहीं होए गा। अतका पब्लिक आ रही हे रतनपुर करा, हे नी? महामाया मंदिर में अभी अउ होने वाला हे बिलासपुर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचे ल काली सुबह पहुंचे हन, फिर आज इहाँ आए हन। अउ कृपा हे भगवान के, अब चलत हे मालिक के दया से इसने। तो संत महात्मा के दया हे नी, कृपा हे। हाँ, तो चलत हे अभी, 16 जून तक कंटिन्यू बुक हे भगवान के दया, 16 जून तक, बरसात तक। अब कइसे चलही तेला वही जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 12 महीना हो गे हे, हुलसी माता रोए लगे, प्रभु का दुख ला धरा दे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता रोत हे, शिव जी के रा ई दिन के आत ले। त ई दिन के आत ले कबे 12 महीना होही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना में प्रसव आगे, अउ प्रसव होई त का में? मूल नक्षत्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मूल नक्षत्र में, मूल नक्षत्र में जन्म लेथे ना, तेला भले हमन हा थोड़ा भेव मानथन, लेकिन वो भाग्यशाली रथे। कइसे? मूल नक्षत्र के बड़ा तेज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जे जे मन मूल नक्षत्र में जनम लीन नी, वो इतिहास में ओकर नामे अमर होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? ये बात हे ददा, कई ठन हमन ह कंझट हे, ये हे, वो हे, अइसे कहत रथन। हे नी भाई, ओतका तो ओकर नियम करना पड़ही तो मूल में जनम, मूल मतलब जर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में पैदा ले दिस, बत्तीसों दांत मौजूद, लइका जनम लिस 12 महीना में गांव में हलचल होय लगवा, दुनिया में चरित्र नहीं होय तइसने होय। अउ रोइस नहीं बहिनी लइका, वो राम किहिस कथे कहाथे। तागा जोरदार गोरा नारा लइका, आँखी मुंदो में लइका बनाथे। आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका ये। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। तो जल्दी बनना। हे नी? ये दे, ये लइका के गोड़, ये दे, ये लइका के हाथ, ये दे बाबा सूट पहिरे हे लइका जोरदार, गोरा नारा। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जा। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। लइका ला, हाँ, देखिस महतारी के मन आनंद हो गे, गांव में हलचल हो गे के लइका पेरा ने, वह 12 महीना में जनम ले हे बहिनी, अब मूल नक्षत्र में। अउ रोइस सोइस थोरे आ, वह राम किहिस कहाथे। ये बात ला सुन डारिस कोन? ब्राह्मण। आत्माराम कथे, हे भगवान, दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण हो, अब वो लइका स्वीकार नहीं करही तो ओकर पूजा कइसे होही दुनिया में, कइसे कराओ? तब जाके हुलसी कहे लगे, हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना हुलसी, हाँ, त ये लइका ल तोला त्यागे ल लागही। देख, उही लइका बर तरसत रहिन हे, अउ ब्राह्मण कथे, ये लइका ल तोला त्यागना पड़ही। तब तो हुलसी लो डारिस महाराज, इही बालक बर जगह जगह माथा टेकेन, अउ आज ये लइका आगे त एला छोड़े ल लागही कथस हुलसी, एला दुनिया स्वीकार नहीं करत हे वो। अब मोर संग जीवन बिताना हे, ते लइका ल तोला त्यागे ल लागही। रोए लग गे हुलसी, बेटा, आज तोर पिता दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं लाला, मैं का करूं बेटा रे। रोए लग गे पुत्र ल पकड़ के, तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। रोए लगे, महतारी रोवत रहे, ओतकी जुवार एक झन दासी पहुंचिस ओकर घर। दासी कहे लगे, ब्राह्मण दाई, काबर रोवत हस? कथे, का बतांव बहिनी, अतका दिन में लइका बर रोवत रहेंव, अब लइका आगे, ते लइका ल त्याग दे कथे मोर पति हा, लइका बिना मैं कइसे रहूं? अई, त पति त्याग दे कहत हे, ते तो पालन पोषण करबे, चल ना वो मोर संग। अइसे किहिस, नी जा सकों बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति छोड़ के मैं नी जा सकंव। एक काम कर बहिनी, आज ले लइका ल तिही पालन पोषण करबे, ए लइका ल तिही लेग जा कहिके वो दासी ल दे लग गे गा। दासी कथे, कइसे गोठियाथस महतारी, इही लइका बर ते प्राण ल ओधाय, अउ आज मोला देथस। कथे, ले ले बहिनी, आज ले ते एकर माता पिता अस, अउ लेग जा किहिस गा। का करे वो दासी धरिस, अउ लइका ल धर के चले जात हे। महतारी लइका के वियोग में जीस नहीं महतारी। हुलसी माता प्राण ल त्याग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण ल त्याग दिस, ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, देख तो, लइका ल छोड़ा दे त मोर पत्नी बीत गे, लइका घलोक चल दिस, अब पत्नी बीत गे त मैं का करहूं कहिके ब्राह्मण शरम में मर गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धर के दासी चले लग गे। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ए अभागा ला, चरण में राखे ए अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ए अभागा ला, चरण में राखे ए अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका ल धर के दासी चले लग गे। देखा, पार्वती अउ शिव जी का आसन डोले लग गे। भोलेनाथ, ये लइका के जीवन में दुखेच लिखे हस वो। देख तो, बाल बच्चा बर दई ददा तरसत रिहिसे, लइका आगे त माता पिता बीत गे। ये लइका के जीवन में दुखे लिखे हस मालिक। तब तो शिव जी कथे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत बनही लइका, अउ दुख ला भोगे नहीं रही, दुख ला थोरे समझही दूसरा के ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं पाए बर कहीं खोए लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना त्याग के कोई चीज नहीं मिले। भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, ये चारों चीज एकर में विद्यमान हो गे, उही भगवान के प्राप्ति करथे। एती मुंह करे ल कहे ला, एती ल, एती, एती ल देख बेटी, ओती नहीं देख। वो कैमरा वाला आन गांव के, तोला काला चिन्ही वो। त ओला देखत हे अइसे, कहाँ के रे, दू ठन लगा हे, चड़गोड़िया कहे। एती ल देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, अंते ल देखथव तुम। हाथ ऊपर ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। टांगोन डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं खाऊ मन शुरू करे। हाथ ऊपर सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में वर्षा सतीश अंजलि अंजोरा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, तुषार निर्मलकर, कुणाल निर्मलकर अंजोरा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, मितानिन कीर्ति सिन्हा, हरीश चंद्र सिन्हा, इकर ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सरस्वती कृपा मिनी धुमाल कंप्यूटर, हाँ, वाला भैया मन के ओर से 21 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। तेजस्वी कुमारी मुड़केरा के ओर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में। हिमांशु सिन्हा, डिकेश्वरी सिन्हा 50 रुपया, गुप्त दान 50 रुपया, जय गोपाल सिन्हा 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। टिकेश्वर 20 रुपया, ध्रुव सिंहपुर वाले के ओर से। प्रेम साहू, हाँ, बनबगांव से 20 रुपये द्रव्य दान। जगेश्वरी साहू अंजोरा से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किंजल मंडावी, मायरा मंडावी के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भगवानी राम फूल कुंवर बाई के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। एमे चेंज दे के का हो गे? हाँ, लेग गे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले ले, लान तहन शुरू करबो। अब मोरो गिराहिक ला बनहूं त तो हाँसथो, इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरिचंद सिन्हा ग्राम अंजोरा से 50 रुपया, प्रीतम कुमार मुड़केरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी रेणुका यादव, शशिकला यादव, तारनी यादव, तेज प्रकाश यादव 20 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। बोल बम समिति अंजोरा के ओर से 500 रुपया। का नाव दे? चंदा बाई, ये बबा अंजोर वाली हे। कतका सुंदर नाम पहिली के मन, हे नी, माता मन के। चलो ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दे दे मोर दई। ममा दई, ममा दई, दई दे दे मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम। हाथ ऊपर, सब ले नाचना हे, ताली बजाए बर। सबो ल तो ममा दई बने बर हे। अभी नी बनबे त भाई, हम वो तो अब्बड़ दिन ले जियत हे, हमर मन के कोन जनी। नहीं, ओतका दिन के उमर। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। हाँ, का नाम? ग्रामीण? दामिन? हाँ, निराला परिवार के ओर से द्रव्य दान। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। वो माता जी धर के वो लइका लेके बनवासी मन कर समय बिताए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बनवासी मन जंगल में निवास रहय, ऊंचे जाके, हाँ, कहे लगे, भैया हो, तुंहरे तीर में महूं रहि जातेंव। का होही बहिनी, रहि जाबे? जंगल के आदमी मन नी बड़ा शुद्ध विचार के रथन गा। हाँ, ते शहर में जा ना, ते रायपुर चल दे, कहीं परछी म खड़े होन नी दे तोला। कहाँ से आए हो? हाँ, चलो, यहाँ फालतू खड़े हो कहीं। अउ हमर डहर काकरो परछी म बइठ जा ना, कोन गाँव के बाबा? वहाँ अब्बड़ दूर के। आ, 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 चाह पीबे, आ कही। तोला भीतरी म लेग दिही, खवा दिही, अंगेठा जला दिही, सूत जाही करे, काली बिहनिया जाबे। हे नी? हाँ, वो चोरी करने वाला घलोक सोचही गा, ये तो सरी मोर सेवा करत हे, भई गे नी चोरांव कर घर कहे। भगवान ह 14 बरस बनवास ला हमर जंगल राज में काटे हे ना, छत्तीसगढ़ में, तेकर कारण हे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जा ना यूपी बिहार जा ना, कोनो कोनो ल नी पूछे। हाँ, अभी हम केदारनाथ गे रहे, केदारनाथ बद्रीनाथ तीर्थ यात्रा मन में जाबे नी, तुहाँ तहू बेकार। फोकट आके हसन लागही तोला। कोई व्यवहारे नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर डहर रद्दा रेंगइया मन ला तोला खवा दिही, चाय पिया दिही, सब करा दिही। ते पूछ भर, ए दइसे बात हे भैया, मैं ह अब अतका दिन भटकत हों जी कबे नी, वो तोर घर में नान दिही, जादा होही चल, तोर घर में हम चाह दुहूं कहि दिही। अमरा घलोक दिही तोला। अतका पन दयालु, हे नी? त 14 बरस बनवास में हमर छत्तीसगढ़ में राम जी निवास करे हे, तेकर कारण, एकरे सेती हमर छत्तीसगढ़ चारों जुग में नाम कमात हे। अउ दयालु अब्बड़, जतका भिखारी ल पाबे, छत्तीसगढ़ में पाबे, अउ दूसरा डहर नी पाते। हाँ, भिक्षाम देहि माता राम का, दे दे रे, बबा आहे कही। हाँ, दे, जा। हाँ, हमन दान करत हन, वो कहीं करही त मरही रोगहा। कई झन उसने मंगइया घलोक हे, जय सीताराम कहिके। बिहनिया ला जाही, कोन गांव रथस वा? हरिद्वार रथों दाई, हरिद्वार के मुंह नी देखे हो, हरिद्वार जाही त इसने ही कइसे? लेकिन दे दे, आगे हे ते, राम राम के जुआना हे रे, दे दे भगवान के नाम से, हे नी? दे दिही गा, अउ दिही, कई झन मांगथे, चोआ चंदन लगा हे, तोरे गांव के अमरइया म आमलेट खा दिही। वो चाउर ला तोरे गांव में बेचही त 1 रुपया के ढकेला था, वो 18 रुपया, वो 30 रुपया में बेच दिही। कइसे? अइसे अइसे मंगइया घलोक हे, लेकिन हम दान करे हन तेकर तो पुण्य मिलही का? हम तोला सही समझ के दान करे, अउ तेकर दुरुपयोग करबे ना, त सोच ले ते कीरा पर के मरबे ददा। हाँ, अइसने दानी मन, हाँ, दान करत हो ते विफल नी जाय। एक झन उसने लिपत रहिस गा, एक झन महात्मा आगे ओकर घर, चे को रे को कहि, सिद्ध पुरुष हे वो, भिक्षाम देहि माता राम, वो लिपत रहे पोतना में, सूती चेंदरा में गोबर ल बोर के, हाँ, जे पाथे ते आथे, जांगर धरे, भिक्षाम देहि माता राम कहि खड़े होइस गा, उठाइस पोतना में फेंक के मारिस ते छाती में चटक गे पोतना। वो महात्मा के, वो गोबर में लिपत रहे, तोर ददा भर दे, जांगर ल बोहे हस कहि भदाक ले दे दिस, वो छाती में चटक गे, वो साधु पोतना ल रब ले धरिस गा, कहे लगे वा दई, सब जगह जाथों, धान देथे, पइसा देथे, कपड़ा देथे, लेकिन ते पोता दे हस, जा तोर घर में ई दिन के आत ले पोता आही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले पोता आही, मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुंदी कटा गे हे ओकर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती तो दारी नहीं आए। वो एकर बड़े पिताजी हे, वहू कलाकार रहिसे, नचकार रहिसे। हाँ, अउ चुंदी पाक गे रहिसे, निचट हो गे रहिसे। हमर गांव ओकर ले बड़े कोई नहीं रहिसे, लेकिन वो गाना गाए ना, त ये पेटी नहीं पूरे। ओतका उम्मर हो गे रहिसे, तब ले गाना गा देतिस नहीं, ते मरत ले ओकर गला खराब नहीं होइस। हाँ, अउ पेटी नहीं पूरे भाई, अतका गला रहिस। अब कलाकार हे, अब ओकरे मन से हमन सीखे रहे। मैं बागबाहरा से कार्यक्रम से आए, हाँ, 12-2 बजे कार्यक्रम में शाम के इहाँ रहिसे। आए हन, अउ देहांत हो गया, त का करन? अब ले भाई, ठीक हे, कलाकार हे, अब ओकर देहांत में रबो का कही, त फेर साहब ला फोन करेन, अइसे अइसे बात हे रे भाई, बाद में भले आबो, अइसे कही। त फेर वो ममा के लड़का आए रहिसे नारद, हाँ, ममा के लड़का हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सुबह फेर वो शामिल होइस हो, हाँ, अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुशील हे, खुशी ले गा। खुशील सिन्हा, डोली सिन्हा, नाव्या, ताव्या हे ना? हाँ, तान्या सिन्हा, सेजल सिन्हा के ओर, उमेन सिन्हा, सिंह गजेन परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। कते कर आए रहे? पोतना कर ना, हाँ, मतलब ध्यान हे कथा में। हाँ, पोता ल फेंक के दिस गा, वो चटक गे। वो महाराज हा, ओला धरिस अउ कहे लग गे, हाँ, माता राम, मोला पोता दान करे हस आज ना, जा ई दिन के आत ले तोर घर में पोता आ जाही। महात्मा ओला लेग गे अउ गंगा जी में धो दिस, वो तो सूती चेंदरा हे, एक ठन धागा ल निकाल के बत्ती बनाइस अउ बत्ती बना के भगवान कर दिया बार दिस। महाराज, आन दिन में भिक्षा में जाओ त चावल लानव, हे नी, वस्त्र लानव, जो भी मिले, तेल मिले, तेल ला लानव, तोर सेवा कराव। आज भिक्षा मोला ये चेंदरा मिले हे, तब ये चेंदरा के उपयोग करथव कहिके बत्ती बना के दिया बार दिस अउ निवेदन करिस, प्रभु, मैं कहि पारे हंव, आज मोला पोता दे हस, दान में जा तोला पोता मिले कहिके ओकर इच्छा ल पूर्ण कर देबे कहिके साधु ये हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अपमान में घलोक सम्मान खोजथे, उही साधु हे। आजकल काकरो अपमान कर दे ना, क्रोध हो जाही। हमर गुरुजी कहाय, हे नी, सिरकट्टी वाला, देख बेटा, सबो जगह सम्मान नहीं मिलेगा, कोनो अपमान करही तहू सहि जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ अपमान करत ते अपमान कतक जुवान ले करे, एक दिन तोर कर झुकना पड़ही ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अपमान करत हे, तोर नहीं करे, ओकर करत हे। सत्य में रहो, भगवान के अनुसरण करते रहो, सम्मान अउ मान के खातिर में मत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के पीछे रहोगे तो सम्मान होता रहेगा, हे नी? अउ अपमान करही तेकर फल ल वो दिही, तोला बोले के जरूरत नहीं, तुमन ला सियाराम नहीं बोलना हे काहे। हाँ, भगवान के दया, आज के नौबते नहीं लगे हे उसने, अपमान करइया मिलेच नहीं। काबर अपमान करही, गलती नहीं करबे त। अउ करही सोच समझ के, ते वो जाने दादा हमला का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुंदर उही साल भर में साधु अइसने सही में ओकर घर नाती आगे रहेगा। चें कों रे कों करत अइस महात्मा। भिक्षाम देहि माताराम, डोकरी देखिस तो चिन डारिस बा, इहीच ला पोता म फटकारे रहूं दई। ये महात्मा ए कहिके डंडा सरान गिर गे, महाराज, मैं तो गलती अपमान करे रहेंव, ये दे दे, तोरे कृपा से मिले। कहे लगे, बेटी, हव आशीर्वाद भगवान के, मोर काय, ते पोता ल दे, तेला गंगा जी म धो देंव, अउ बत्ती बना के भगवान का जोत जला देंव। हे नी? जा भगवान ओला पोता दे देबे कहिके, ओकरे कृपा हे, भगवान के पूजा करबे। अइसे किहिस, महात्मा जात रहय, कहाँ जाही? भोजन पानी हर चीज, हे नी? हाँ, सुंदर ओकर सेवा सत्कार करिस, सम्मान बनिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में संतोष रहो। हाँ, अइसे अइसे समय लगे लगे हमन ला भगवान के दया से। आ तो भगवान के कृपा, इतना पैसा, इतना धन, अतका दे देथे तो, हाँ, संभाले नहीं सका। अब पहिली कीर्तन में गे रहन एक घांव, धरम बांधा रहा। रात के कीर्तन होइस, कतका चढ़ाइस जानथस? 8 आना। आरती में 8 आना चघाइस, ओ गौंटिया, बड़े जान गौंटिया हे। गांव के मन शर्मिंदा होगे गा। ये बलाय हे कीर्तन वाला ला, त ओ कीर्तन वाला ढोलक वाला ला दिही झुमका, पहिली तीन झन जान, पेटी, ढोलक अउ झुमका वाला, 8 आना चढ़ाइस ओ, अउ 8 आना आरती में चढ़ाइस नी, गांव के मन सुनता हो गया, हाँ, रोको जी। फेर रोकिन गा, अउ चंदा करिन। कइसे? गांव भर चंदा करके 500 रुपये चढ़ाइन, ओ दारी 5000 के बरोबर। काबर 20 पैसा में गुड़ आ जाय, 5 पैसा में चाह पत्ती, 4 आना में चाय चल जाय। वाह, ज्यादा दिन के बात थोरे वो, ये अठन्नी चवन्नी ते ज्यादा दिन थोरे होथे, बंद होय। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे रहिसे, 8 आना चढ़ाय रहिस ओ गौंटिया कीर्तन में बलाय रहिते, भंडी ले हो। कभी भी अपमान नहीं करे के भगवान के। पहिली हमर गुरुजी सन जान गा, एक झन कीर्तन वाला रहिसे दउआ, दउआ कहाँ हे? हाँ, नहीं, वो तो गणेश हे, मारा गांव वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारा गांव वाला गणेश हे, हे नी, दउआ अलग कीर्तन वाला हे। अब हमन सीखत रहन ओ दारी, त चलो रे, मोर सन बजाय बर किहिस, चल दे, हमन ला लेग गे। त पहिली इसने धान लुआय, अब मिंजई होत ले बड़े बड़े गौंटिया मन कीर्तन करवाय, उड़ीसा डहर। धरम बांधा, उड़ीसा, पतोरा डेम डहर, त उ डहर गे रहन, उकरा पतोरा कर एक ठन कोदोपाली गांव हे, कोदोपाली गांव, हाँ, वहाँ बड़े बड़े गौंटिया मन रहिन पहिली, हाँ, अब तो आगी बर गे त भाग गे उहाँ ले, सब अंते तंते चल दी। त हमन ला लेगे रहय, मैं झुमका बजाय ल गे रहंव, एक झन ढोलक बजाय बर, अउ पैदल जान, अउ एक झन कंवरिया लेगे, पेटी ढोलक ला बोहा के लेगे बनिहार, चार झन जान, कीर्तन वाला, ढोलक वाला, अउ झुमका वाला, अउ एक झन बनिहार, ओ पेटी ढोलक ला बोहे अउ कांवर में लेगे। कइसे? अउ लेग गे गा। अउ चलो बलाय हे किहिस, अउ गिस, अउ कीर्तन केहे रिहिस होही उकर घर, ओ कीर्तन वाला, अउ गौंटिया घर गिस, अउ खरही, आधा खरही, चौखरही खरही ल फोरे हे, अउ पेराट डला हे, पेराट, हे नी, ए पैर, मंझनिया के बेरा पहुंचिन गा। अब ये गिस, गौंटिया, तोर घर आय हे गा, भगवान ह कथा वथा करवाबे ते। अउ करवा रिहिस 2-3 साल ले कथे वो। फेर कोन जने ओ दिन ओकर दिमाग का होइस ते, तो तोर भगवान वगवान ला धर अउ भाग। तमाशा करत हे, हमन बहिर में खड़े हन, वो कीर्तन वाला खुसरे रहय। अउ उसने कहाथे, गौंटिया, तोर घर में अउ कथा वथा करवा डारे हस गा, तब ए साल भगवान अउ आहे तोर घर भई, कथा करवाबे। तो वो उसने किहिस गा, तोर भगवान वगवान ला धर अउ भाग, हमर मारे हम मरत हन, तमाशा करत हन, हमन बहिर में रहन ते का, ये डोकरा हमन ला काबर लाने होही यार, इहाँ भाग कहाथे, तिहाँ कहाथे, हमन लइकई बुद्धि नहीं गा। हव, ले, नी करवाबे, झन करवा गौंटिया, लेकिन उसने नी कहाय गा, हे नी? मैं केहेंव ना जी, तोर भगवान वगवान ला धर अउ भाग, हमर मारे हम मरत हन, तमाशा करत हस किहिस गा। सत्य घटना बतात हंव। हव, अउ हमन कुचुर मुचुर गोठियात हन ढोलक वाला संग, ये का लाने होही यार हमन ला इहाँ, अउ होही होही किहिस अउ कहात हे। अब ले चलो बाबू, ओ गांव जाबो किहिन, ओ कोदोपाली हमन निकले नी रहेन, हे नी, ओ गांव के सिहार ला निकले नइ आन, अउ पेराट में आगी धर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पेराट में आगी धर लिस, पूरा चौखड़ी, खरही अउ पेरा, ओ डार रिहिस पैर ते पूरा लई फूट गे, मैं बतात हंव। दौड़ो, दौड़ो, कइसे गौंटिया घर आगी लग गे, कामे, अउ खरही में। मंझनी मंझना के बेरा ए, बंग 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 कहाँ तुहाँ जाके देखथन ते पूरा लई फूट गे। मोर मारे मरत हो कि ले मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले नी करवाना, नी करवाना, लेकिन अपमान तो मत कर। ओ का केहे रिहिस तोर घर में भगवान आहे गौंटिया, अउ 2-3 साल ले करवाय, ओला बइठा लेती, बइठ पानी वानी पी। ले एने करवाबो नहीं महाराज, अउ ले एने अभी ये दे व्यस्तता हे कनी, अब दूसरा गांव देख के घूम फिर के आव, कहि देती त का हो जाती। तोर भगवान मगवान ला धर अउ भाग, तमाशा करत हस इहाँ। हम हमर मारे मरत हन कि इसले तोरे मारे मर जाते। लई फूट गे, भगवान कसम गा, मोर आँखों दे। उही दिन ले मैं नी काकरो, ए नी, हाँ, तोर पाँव परत हँव ददा, अभी नी सकँव बबा। अइसे भले कहि दे, लेकिन ओकर अपमान मत कर। कोन जनी ओकर मन में का होही ते, पूरा चौखड़ी खरही अउ पूरा पेराट जतका पैर डार रहिथे, लई फूट गे, चंचल। कहाँ के मंझनिया के बेरा बंग, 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 बंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ले वो गाँव मन में हमन जाथन नी, हाँ, देखाव, अइसे कबे नहीं, तहन समझ जाथे। ये मन लई फोरइया रे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन नी फोरे हन ददा, हम तो खुसरे, हम तो नीच खुसरे रहेन कथों मैं। वो हमर गुरुजी आ रहिथे, खुसरे रहिस, वो का करिस तेन हम का जान। वो भगवान के कृपा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो धन के अहंकार भी मत हो, भगवान दे ते सब ओकरे। मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। जीवन में बड़ हमन ला अइसने अइसने के सामना करना पड़िस, विश्वास होइस भगवान के दया ते चलत हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो लइका ल बनवासी मन कर समय बिताए लग गे। समय बीतत हे, लइका आठे पाठे बाढ़े लग गे। ओकर नामकरण का कर दिस? राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के हो गे राम बोला, भगवान के लीला देखाव, हे नी? 5 बरस के होइस नहीं, एक दिन महतारी वो पोसत रहिस दासी ते सुती, होत बिहनिया प्राण ह छूट गे गा। लइका उठ के कथे, राम बोला, "माँ, उठ न माँ, मोला कोन भोजन करही, मोला कोन शयन करवही, मैं कोन ला माँ कहि पुकारहूँ?" कहिके रोए लग गे गा लइका, "मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ माई, मोला गोदी में खेला ले ओ मोर दाई।" मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, मोला गोदी मा खेला ले ओ मोर दाई। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। मोला गोदी में खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। मोला गोदी मा खेला ले ओ मोर दाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका रोए लगे महतारी करा, गाँव के मन आके देखथे, प्राण पखेरू उड़ गे गा। कहे लगे, "भइया, ये नी उठे अब जी, का करे, दाह संस्कार कर दीन।" लइका रोवत रहय, माता पार्वती के आसन डोले लगे, "भोलेनाथ, ये लइका जीवन में दुखे लिखे हस ओ। देख तो, होते साठ माता पिता बीत गे, पोसत रहिस तहू महतारी बीत गे, ये लइका के जीवन में दुखे लिखे।" शिव जी कहे लगे, "पार्वती, मैं पहिली बताए हँव, आगे चल के बड़े जान संत बनही ये लइका।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख ला भोगेच नी रही, दुख ला थोरे जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई थे भाव बना दे महाराज, अइसे किहिस हे, तब शिव जी कथे, "ले ठीक हे भाई, साधु के संगत लगा देथंव।" तब शिव जी के एक झन चेला रहय, ओकर नाम नरहरि दास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरहरि दास माला जाप करत हे, शिव जी के आराधना करत रहय नरहरि। नरहरि कथे, "ए नरहरि," कथे, "काय गुरुजी?" "राम बोला नाम के एक लइका बनवास में समय बितात हे भइया, वो साधु के संगत लगा लेते।" नरहरि दास कहे लगे, "हव गुरुजी, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हँव।" ठीक हे कि धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ लइका राम बोला निवास करे हे तिहिचे, वो महात्मा चले आए लग गे। तब भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। गाय लागही, बाजा ल बंद करो, इमन गही तब बनी। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। हाँ, ठोस से अंजोरा। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। अंदर साधु पहुंचिस त रामबोला लइका खेलत रहय गा। जइसे लइका देखिस ना, प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी।" कथे, "आव, आव बेटा, का नाम हे?" रामबोला कथे गा। "काकर सर रथस?" "मोर कोई नइ हे गुरुजी।" "कोई नइ हे तेकर भगवान हे बेटा, मोर सन अयोध्यापुरी जाबे जी।" कथे, "का होही महाराज, चल दुहूं।" "मोर आघू न पीछू, धर कमंडल," किहिस। कइसे? महात्मा धरा दिस कमंडल आघू आघू। हाँ। नरहरि दास अउ पाछू पाछू रामबोला चले लगे अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा बिहनिया के बेरा पहुंचत हे अयोध्यापुरी दादा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अयोध्यापुरी पहुंचे लग गे, त साधु सन 12 साल रबे ना, तब ओकर एक ठन गोठ ल जानबे दादा। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग बिताबे, त एक ठन गोठ ल जानबे। हमन कतका मार गारी खाएन तेल हमन जानबो। आश्रम मन में रहन, साधु मन ल पोरसन त कहा, "ए, राम रस ले आव।" हमन कथन, "आमा रस कती ते नानते नहीं यार, ये राम रस का हे?" नी समझन, नी समझन त साधु मन ल पूछन, "काला राम रस कथे महाराज?" "अरे नमक ल राम रस कथे रे, लवन बिना बहु व्यंजन जैसे।" कइसे? राम रस काला कथे? नमक ला। साधु मन नमक नी कहा, "ए, राम रस ले आव," कहा। अउ राम रस ला नानन, तब लंका ले आव कहा, लंका लाव। हमन कथन, "कहाँ लंका जाबो दादा? ये लंका का हे?" तब मिर्चा लंका कथे ओमन, जलाय काम करथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु साई भाषा हे, लवन बिना बहु व्यंजन जैसे। सब्जी में सबो मटेरियल डार दे, लेकिन नमक मत डारो। अउ नमक नी डारबे, समझ आही? अउ कहीं के ल मत डार, अबगन नमके ल डार दे, हे नी? हाँ, अबगन नमक सन खा डारबे, त ओला, हाँ, राम रस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, सब सीखे एक बोल। हाँ, 12 साल साधु मन सर रही, त मुंडन संस्कार कर दी, तोर नाम बदलबो बेटा, जनेऊ पहिराबो। त मोर नाम बने नाम हे गा रामबोला, कथे छट्ठी नाम रे, साधु साहिब नाम बदले लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नाम बदलबो, त मोर नाम बने, प्रभाव उच्च रही, नाम अलग रही। त का नाम महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम जी तुलसी हो, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम तुलसी होगा। दुनिया में धर्म कमाबे, दुनिया में धर्म कमाबे, रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नाम तुलसीदास होही बेटा। अब अभी पक्का साधु नी बने हा, त कइसे करे लागही? तोर भिक्षा मांगे लागही। कहाँ? तोर जन्म स्थान से। मैं तो दई ददा ल नी जानव महाराज, त जन्म स्थान ल काला जानव? देवता मन कहे लग गे, हाँ, संत मन कथे, एक काम कर बेटा, तोर माता पिता परम धाम चल दिस, लेकिन जन्म स्थान हे चित्रकूट जिला में राजापुर गांव। तोर पिता के नाम आत्माराम अउ माता के नाम हुलसी, ओमन परम धाम चल दे। ओ गांव में तो भिक्षा मांग के नान सकथस। कथे, हव गुरुजी। धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस अउ भिक्षा मांगत मांगत अयोध्यापुरी से राजापुर गांव आए लग गे तुलसीदास महाराज। तग, है नी, चलत हे भिक्षा मांगत। देखो, ब्राह्मण के धर्म हे पांच घर मांगना, पांच घर ले उपरहा नी मांगना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच घर मिल गे तेला खा, अउ छठवा घर झन जा। सुदामा चरित्र सुने हो ना भागवत कथा में? अउ सुदामा जैसे कोई कर्मकांडी ब्राह्मण नहीं हे, नौकर असन आज तक गरीब होइन, न आगे चल के होय। वो ततका जगह सिले रहय, ते वो धोती में अउ जगह च नहीं रहय सिले बर। अइसने कोनो पहिरथे? अइसने गरीबी कोनो ल भगवान दे हे? कइसे? अब अतका अनन्य भगत होइस, ते तीन लोक के संपदा ल दे देत रहिस भगवान। आधा सीथा ल घलो भोग लगा हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी भी भोजन प्राप्त करत हव तो बिल्कुल भगवान ला, हाँ, आराधना करव, मालिक तोर कृपा हे, कोनो ला तो एक दाना नसीब नहीं होत हे, हमला थारी थारी दोह दोह देत हस कहे। जय भगवान अन्नपूर्णा लक्ष्मी नारायण, अतका त कहि सकथस, त ओतको टाइम नहीं आजकल। अभी देखबे न धान लुवइया मन, बासी खा ले वो, कभी तहन बैठी ढोल बेंदरा बरोबर हे मन में, मेड़ मन में, अब बासी हो गे त कई झन अइसे, अइसे वह गोला झुलाथे, से वह स्वर्ग भेजी बिचारी पहिली, अउ तोर बर नाने हे त पाँव परव खा, त नहीं अइसे करही। कई झन मन अइसे करथे, अइसे। ओकर हाथ के पानी पिये ल नी भाय। अउ कई झन मन जतका बड़ मुंह नहीं, ततका बड़ कांवरा। अइसे आधा भात ह मुंह में, आधा भात ह अउ थारी में गिरत हे। नी हमात हे वो, अतका अतका अउ चुनन दे के हेक लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाथव ना, तेल प्रणाम करके पाय करव। भगवान दे, हमर किस्मत में हे तो ओतका भोजन मिल गे। कइसे? पहिली वह तियासी बासी ल खाय, भनभनात रहय, तेला धो के। हाँ, मिले नहीं, 3 दिन के बासी ल मांग के खाय आदमी। देन बहिनी, एको कांवरा होही ते, वो 2 दिन हो गे, देन मैं धो धोआ खा डारहूं कही। ओला धो धोआ के अम्मट ल खाय। अब तो भगवान कोनो ल भूख म नी मारत हे, न गरीब नी चिन्हात हे, न अमीर, है नी? चल न गा, बड़े गौंटिया मन थर्रा जात हे अभी, चल न रे धान लुए बर। हमर घर तुमन चलो गा, तहन हमन तुंहर घर जाबो। पहिली गौंटिया ल झुका देथे, अब पहिली खोज के बनी जाय। चल न गा, जाते हों गा तुंहर घर गा। अब्बड़ अकन हो गे रे बनिहार ह, ले न गा, जो देबे देबे जाहूं भाई। पहिली पांव पर के बनी खोज के जाय आदमी, अभी ते पांव परबे, 200 दूं, तोला मैं 250 दूं दादा। फेर चल, वो दुए दिन हे, तहन तुंहर घर जाबो कर। पहिली हमन ल चल, भगवान अतका सब ल संपन्न बना दे, समझत हव? तब अतका कृपा कर दिस, ओकर ले अउ का दया। हैं? अभी कोनो 8 दिन ले एक ठन लुगरा में चलात हे। पहिली एक ठन लुगरा ल पहिरे माता मन, है नी, आधा ल कांचे, आधा ल सुखोय, आधा ल कांचे, आधा ल पहिरे, अउ उसने आय, अउ चिरा जाय न तो ओकर घर वाला ल कहाय, कपड़ा चिरा गे वो, ले दे ते लुगरा, ले, बजार के दिन लेबो। त ओ सिंगपुर बजार के आत ले 8 दिन ले चिरहा ल अउ पहिर डारे। नानमुन बात रहिसे। अउ अभी एक एक पेटी, वो डोकरी कर एक पेटी लुगरा। सही तो हे गा? काकरो कर कमी नहीं हे, डोकरी ढाकरी कर एक एक संदूक लुगरा हे। तब ले ओकर जी नी जुड़ाय, अउ लेबे ते तिहार बर। त तो फरमाइश चलत हे, माता मन के आज के फरमाइश हे, लेबे नहीं। उच उच ल पहिरबो, वो एक घांव पहिरी तहन सेफ हो गयो, ज्यादा होई त मइके सेलिंग हो जाए। ता तो गाना बने हे, एक ठन चलत हे अभी। ता मोर बर ले दे ते राजा, लाली लुगरा, रुंधु पैरी, सोन के नथुनी। बजाओ ना, तुहरे बर गात हों ता। अब तुमन लुगरा पहिरू, हमन पाबो का? अब तुमन बजाहू, ददा मन घलो कही, हमरो घर के हे, रसे हे यार कही। कम से कम ताली ल त बने बजाओ। मोर बर ले दे ते राजा, लाली लुगरा, रुंधु पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले दे ते राजा, लाली लुगरा, रुंधु पैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। कई झन मन नी ले हे नी, ते मन ढेरियात हे। कहीं कुछु तेकर बर बजाबो नहीं हे कहीं। नी बजात हे समझ जा, वो ताली नी बजात हे ना समझ जा, ओकर घर वाला सनो खटर पटर हो गा हे। अब प्रेमे नहीं हे, थोरे बजाही वो हा। मोर बर ले दे ते राजा, लाली लुगरा, रुंधु बैरी सोन के रथ में। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुनझुन बैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुनझुन बैरी सोन के नथली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। ये सब बात हे सुंदर। माता मन ला सिंगार पसंद हे, हे नी? अउ सिंगार जतका हो सके करो, उही तो लक्ष्मी के सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ। अउ रोज सिंगार करे के माता मन, चाहे गरीबी होय त अमीरी होय, मांग भर सेंदूर ल त भर सकथस, हे नी? मर्यादा से कपड़ा ल, कइसनो हल्का कपड़ा ल दे दे, कई झन ला अइसे पहिर दिही लक्ष्मी बरोबर, अउ कई झन ला वहाँ 10,000 के लुगरा ल देबे, वहाँ तिहाँ ले वहाँ गोबर फेंके ल जात हंव कइसे, वो तरीका च नहीं हे, तब कइसे करबे? अइसे? अउ कई झन माता मन तो जीवन भर नी जाने, अरे मुड़ काला निकोर डारते रे फलानी, काला बहिनी लइका, तोरेच लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। कई झन मन जोरोच बोटो हे, त कइसे करबे ते? माता मन ला साफ सफाई रहना चाहिए हर हमेशा तोला, हे नी? हाँ, सब चीज से जुड़े रहना हे, भोजन पकाना हे, पानी देना हे, हर चीज, कोनो तोर हाथ ह स्वच्छ रहय, हे नी? साफ सफाई माता मन के में तो, स्वच्छता में तो लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। निर्मल रहे करा माता मन हमेशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हैं, कई झन जोरोच बोटो हे। का करबे यार, लोग लइका, तोरे लइका हे, कुकरी के ठन रथे? 40 ठन। तब ले कतक सुंदर दिखथे। न फेरन लवली चुपरे, न नहाय नहीं, न कंघी नहीं करे, तब ले अइसे दिखही कुकरी हे। वो कुकरी के पुरतन नहीं हे गा। तब यहू बात, मानव तन धारण करे हो, थोड़ा सा साफ सफाई रहो, सुत उठ के बढ़िया फ्रेश हो जा, काबर बने नहीं दिखबे गा। तब कई झन तो बही गे, इसनेच में गड़बड़ हो जात, एकर हाथ के पानी झन पीतिस या कहे के लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। माता मन स्वच्छ रहो, हे नी? लक्ष्मी का अवतार आओ, अउ गृह लक्ष्मी कथे अपन अपन घर के सब लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये बात तेला ध्यान दे करो गृहस्थी में, कन्हो ल पानी देथस तब ओकर आत्मा तृप्त हो जाय, हे नी? हाँ, ये बात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर मांगे के, पांच घर मांग, छठवां घर झन जा। हाँ, आजकल के बाम्हन पांच घर कथा, 10 गांव मांग दिही एके दिन में, तब ले दरिद्री नी भरत हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अइसन नहीं, पांच घर ही मांगना, एक झन बाम्हन रहय उसने गा, हाँ, अउ बाम्हन रहय, बाम्हन अउ बमनी दुए झन रहय, अउ तिहार के दिन मांगे ल चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। काय? ये कर ले, अइसे घूम के एती, अउ काय कथा? इकर पर्सनल बात चलत हे गा। उही कर बइठ जा न, उही कर बइठ। तुंहर जोड़ी हे, फूट गे हे ते। चुपे नहीं बइठा, गोबर चोटी नहीं तो वहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अइसे करबे ओ लइका मन के तो सुल तो हे, हे नी? अपन अपन फ्रेंड ला देखथे ओमन। हाँ, एती ल देख, एती ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ब्राह्मण अउ ब्राह्मणी रहय दुए झन। हाँ। अउ तिहार के दिन मांगे चल दिस ओ बाम्हन ह गा। एक घर बरा रांधत रहय। पहिली तिहार बर रांधन बरा वरा। अब तो ठिकाना नी परे, अब तो तिहारे असन नी लागे जी, आज कहीं हे। पहिली तिहार बिहार बर गली में रेंगते चनन ले चुरत रहय, बरा ए बइहा। काकरो घर सोहारी, काकरो घर अइरसा, ओ गली में रेंगते ते जान डारते अइरसा ए कहिके। अभी बरा वरा कोनो महत्व हे? नहीं। अब तो कोनो तिहार होय, खाली वो बइला। गली में रेंगबे नहीं त खाली वो उसने सुगंध ल पाबे ते ह गा। तिहार बिहार बर निकले बर नी भाय। अउ पहिली गली में सिरज के निकले, आना, हमर घर रोटी खा ले तहन जाबे। कतक प्रेम बने रहय। तीजा पोरा बर, हे नी? हरेली हे, चीला खान, का कोठा कोठा में जान लइका मन, आज चीला खाना हे रे कहिके। उही दिन चीला ल खान, अभी चीला कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोजथे आदमी। ए, डोसा लगा कथे, चीला के बड़े बोबई डोसा। हब्बर रथे वो। अउ ओकर बाद परब लागे, कहीं लागे, अउ चीला बर कइसे? हरेली के दिन चीला ल खान गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरा सोहारी रांधन, त तिहार बिहार बर गली में रेंगते, ते बलाय, "हाँ ना या, हमर घर खा लेबे एको ठन बरा वरा ला।" कतक सुंदर रहय। अब तिहार बिहार हे, बने आदमी के नी होय। तो गुजगुजहा बयलरे खवइया मन के तिहार, उही मन गली में रेंगथे। हाँ, तुंहर घर चुरे का जी कही। अब अइसनेच वाला ल पाबे गली में, ते बने आदमी नी पास। काबर? ओकर लइक तो गली में सुगंधे नी आय, काला जही हुआ। वो तो कुकरी झवात हे, ती सुगंध आथे। समझत हव? कतका बिगड़ गे हमर स्थिति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली तीज तिहार बर हूम जग के सुगंध आय, कोठा में हूम जग देन, है नी? हरी नांगर धोन, हाँ, भगवान के पूजा पाठ करान, नांदिया बइला महा हर रोटी बांध के निकलन। अब तो नांदिया बइला नी चलाय टूरा मन, वो वीडियो गेम ला चलाथे। हाँ, वो नांदिया बइला नी जानन, नी त अतका अतका रोटी धर के निकलन, सब सकलान अउ सब रोटी ल बांट बांट के खान अउ नांदिया बइला लड़ान, जेकर टूटे नांदिया बइला ते रोवत रोवत घर जाय, जा, तोर हो गया। अइसे कही। गेड़ी तिहार होय ते दिन उसने रोटी पीठा, कतका रिहिसे। हाँ, अब सब ल भुलात जात हन हम। हाँ, कतका परिवर्तन होत जात हे, सब पतंग होत जात हे। आजकल खाली अउ कहीं होय, उइला नानो अउ झड़ो। तगा, अइसे हो गे। जे दिन हमन ला काम नी करना चाहिए, ती दिन हमन पाप करत हन। अभी देखबे न देवारी बर ते, अच्छा लक्ष्मी पूजा करबो, ती दिन शुरू करही फटाफट। जे दिन हमन लक्ष्मी पूजा करना चाहिए, ते दिन हमन ओला फटाफट पटकथन, मोर अतका हे रे, ये दे, अइसे किया। ये सब गलत तो हे गा, एकरे सेती तो हमन भोगत हन। करोड़ों के संपत्ति, लेकिन मन में दरिद्री हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक बात अउ पूछथंव मैं, हाँ, लक्ष्मी पूजा के दिन तो 1 रुपया घलो जेब में हमन नी रहाय, सब्बो ल तो कर राखथन। जतका गहना गुठा हे तेल माता मन ल सब ल पहिराबो, काबर अपन अपन घर के लक्ष्मी हो तुमन, सब गहना सिंगार करहू, हैं? जतका पइसा कौड़ी तेल एक जगह राख के पूजा करना हे, त जुआ खेले बर कहाँ पइसा पा जाथे, वो हा कथों। सब ल ते पूजा करत हस का? 1 रुपया घलोक नी राखे, जतका हे सब ल ओकर राखबो अउ वो दिन पूजा करबो, है नी? चाहे धन हो, दौलत हो, चाहे धान, चाउर, रुपया, पइसा, गहना, गुठा, वस्त्र, सब ह तो ओकरे रूप हे, सब ल ओकर राख के पूजा करथन। त मन कहाँ ल पा जाथे? वो दिन चोराथे घर में। लान वो जा, फरा रोटी चुर गिस होही कही। ये पूजा करत दई कहिथे, आप बढ़िया जाबे, ओतकी जुवान हबर हबर धरही हो। काबर जुआ खेलना हे कहिके। त जे दिन चोरी नी करना हे, ते दिन हमन चोट्टा बनत हन। सब ह तो ओकर हे, ते कहाँ ल पाय पइसा, तेल बता जुआ खेले बर। ये सब गलत हे नी? हाँ, ये दुरुपयोग करत हन, लक्ष्मी हर रास मानथे। ई कारण प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम, हाँ, वो दिन तो ये करना चाहिए। तो हम कोन बना दे हे ओला दादा, खेल बना दे हे आदमी। जे दिन ओकर सम्मान होना चाहिए, ते दिन अपमान होथे, फटाफट अइसे मढ़ाथे, 500 हे मोर चल। ते अइसे कथस कहत रही या। ते इतरात हस ददा, तोल मिल गे हे ते, नी मिले हे ते आदमी कइसे करे हे तेला ओ जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ओकर अपमान मत हो, वो देखथे, ओ हत तो रे बेटा हो, जे दिन मोला, अउ काकर करा, वहू गौरी गौरा करा, जे सबले बड़े देवता हे। तग, है नी? आरती जय बड़ा देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। ओ आरती जय बड़ा देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। आरती से शुभ हो देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, सबले बड़े देवता बइठे हे शिव जी पार्वती, है नी? ओकरे कर हमन हा कथन, हाव, सुता देव, तहाँ रात भर हमन हा पटबो कही। तग उसने गाना निकले हे एक ठन, गौरा सूते मोर, ते सूत तोर बीमारी झपा हे। वो रात भर जागे बर आहे त हमन आँखी ल मूंद देथन ओकर। ले सुता दे भई। कइसे? वो जागे बर आहे, सुते बर आहे, देवी देवता सुतही, वो दिन जागे के राहत रे धान पान कइसे होहे बेटी बेटा मन के। त वो गाना ल उही मन शुरू करवा हे, सुता देव, तहाँ रात भर हपटबो हमन जुआ खेलबो न कही। अइसन नहीं भइया, कम से कम देवी देवता के मर्यादा करव, कम से कम परब के दिन तो, हे नहीं, वो दिन पूजा पाठ करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्राह्मण भिक्षा मांगे ल गे रहय, घर बरा रांधत रहय, अब बरा रांधत रहय, भिक्षाम देहि मातरः, कथे आय आ महाराज, आय, आय, आय। अब बरा रांधत हो दई, हाँ बाबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बाबा, अब देते हो खाते न दई, त बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जाही, ते कल पीठी लेग जाव किस। दार के पीठी ल दे दिस गा सनाय सुनी ला। अब दुए झन तो महाराज महाराजिन, अब वो पीठी ल धर के बाम्हन घर आ गे। घर आइस तब कथे, महाराजिन ले ओ महाराजिन, काय? एला बरा बना, अब मैं नहा के आत हंव। अई काकर घर? तोला का करना हे, बरा बना, इस मतलब किस वा। अब बमनिन कथे, दुए झन तो दई काला नान नान बनाहूं। वो रोंठ रोंठ बरा बना दिस गा। आहा बड़ बड़। हाँ, थोरी चाकर सही, पांच ठन बरा बनिस, बाम्हन नहा के आइस, नहा के आइस तब कथे, महाराज देवो भात, त दू ठन बरा ल बाम्हन ला दे दिस। बमनिन ह, के ठन बरा बनाय हे? पांच ठन, त मोला तीन ठन दे ना, नी देन दई, जे खाय आ ते खाय पांच कहात। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो। अरे त मैं नाने, नी देन, दू ठन हावे खाबे त खा, बाम्हन घुसिया गे गा, उसने में नी खा, मैं कथे झन खा, दू दू ठन तो दे हन तोला। बाम्हन रिसा के सूत गे। अब बाम्हन नी खाही त बमनिन थोरे खाही, वहू रिसा के सूत गे। दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे, ओती ओ मुंह करके सूते हे, एती ए मुंह करके सूत गे। अब बाम्हन रिसे रिस में कहि दिस, अघवा गोठियाही ते दू ठन खाही। बमनिन कथे, हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर किस। अब दोनों झन में टेंशन हो गे ददा। मंझनिया नी खइन, दिन बुड़ गे। अब दिन बुड़ी तब बमनिन कथे, अई दिया बारे के बेरा हो गे, उठ जाहूं का दई? बमनिन कथे, हाँ, हाँ, दिया बारहूं, जय भगवान कहि पारहूं, तहन दू ठन थोरे बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। हम नी उठन किस, बमनिन नी उठिस गा दिया बारे बर। बाम्हन कथे, आरती पूजा के बेरा हो गे, उठ जाहूं का? हाँ, हाँ, आरती करहूं तहन गोठियाए लागही। अउ गोठियाही त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। नी करंव आरती किस। वो भगवान के आरती नी करिस तो कहा। दोनों झन सूत गे, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन, अउ दूधी ज्वाले नी खाइन, नींद परही वो। 11 बजे ते छटपटइन ददा रात में, 12 बजे अइसे नींद पर गे, ते बिहान दिन पोहई तेला नी जानिन। बाम्हन अउ बमनिन, वो तो भूखा नींद हे। गांव के मन उठ गे, बनिहान निकल गे, धान लुए ल जात हे। गांव के मन कथे, अई, ये मन कइसे नी उठवा? ये जुआर के कपाट ह बंद हे बहिनी, कइसे नी उठत हे ते? आन दिन इमन उठे त हमन उठन। ये महाराज, अई उठो नहीं गा, वो 8 बजत हे, सब बनिहान निकलत हे। ये महाराजिन, अई उठ ना बहिनी। महाराजिन कथे, तोरे कहे ल उठ जाहूं दुखही, गोठियाहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। चीट न पोट, न बाम्हन चीट पोट करे, न बमनिन चीट पोट। गांव के मन सकला गे, गांव के सियान मन कथे, का हो गे रे? वाह, जुआर के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते चीट पोट नी करत हे। सियान मन कथे, एक काम करो, कपाट ल टोरो त रे किस गा। जवनहा मन दू चार झन मन मारिन लात में। बाम्हन कथे, हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हे। अब एला टोर दिही त काला ओधाबो, टोरन दे, नी उठांव किस। अब मारिस धक्का जवान मन, कपाट टूट गे गा। टूटिन त जाके महाराज ल हलइन, ये महाराज, ये महाराज, त मने मन में गारी दे महाराज ह, टोर तो डरे हंव, काला उठहूं कहे, कपाट ल टोर डार रहा। चीट न पोट, कहींच नी करिस महाराज ह, नी गोठियाइस। गांव के मन कथे, नहीं हे भइया महाराज ह जी, वो त हला, मैं त हलाए हंव यार कहाथे। अउ वो जियत हे अजरहा। अउ चीट न पोट, महाराज मर गे कि दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं हे महाराज, जाव महाराजिन ला देखाव। महाराजिन कर गिन, ये महाराजिन उठ न बहिनी, कन्हो डहर ले रखिया बरी मांग के लाने महाराज ह त हमू ल देस या। ये महाराजिन उठ न, वो मने मन में गारी दे, तोरे कहे ल उठ जाहूं। गोठियाहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन खाबो। हम उठन कहींच नी करन किस। चीट न पोट, गांव के मन कथे, नहीं या। सती हो गे बहिनी, सती हो गे कहाथे। ओ सती अति करत हे, मरे के लइक एक्टिंग करत हे। कइसे? गांव म ऐलान हो गे, सुनो, सुनो, महाराज, महाराजिन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो हो, किस गा। महाराजिन कथे, निकालन दे, हम नी उठन किस। अई मन जियत, अउ जियत जियत मरित घोषित हो गे गा। चिता लेसे बर लकड़ी निकालो हो, अइसे किहिस गा। गांव म लकड़ी निकल गे, चैली बंधा गे, अइसे हड़िया म छेना गुंगवा डारिन, कपड़ा ओढ़ा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। महाराज गा छीत दुहू कहे, चार झन बाम्हन ला बोहिन, चार झन बम्हनिन ला, अउ लई छीते के शुरू हो गे गा। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनिन कथे छीतन दे नी उठन किहिस। अब मसान गड्ढा लेगथे ओमन ला, दोनों झन ला, अउ जियत हे अजर ही नजर हम। फेर नी गोठियाए, मसान गड्ढा लेगत रहय, अउ मसान गड्ढा लेगत रहय त ओती ले पुलिस वाला आ गे। पहिली पुलिस वाला मन हा घोड़ा म आय, अब के पुलिस वाला मन बोलेरो म आथे। पहिली के मन घोड़ा म आय, कइसे? घोड़ा म आइस गा, पुलिस वाला देखथे, अरे दो दो लाश हे, क्या है? सियान मन कथे, महाराज, महाराज ने साहब, अब बीत गे, शमशान जात हन। महाराज जी कथे, हव, चलो भाई, महूं चल दूहूं किहिस गा। पुलिस वाला घलोक चल दिस। अउ घोड़ा रहय तेकर बर खूंटा ठेक दीन, बागन ल बांध दीन, पुलिस वाला संग सियान मन बइठ गे, पांच झन टूरा मन ल कथे, जाव रे, तुमन चिता रचहू, अइसे किहिस। त चार झन चिता रचथे, एक झन टूरा अइसे डारा डोलात रहय, मर गे हे कहिके। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नी मिले। अब मरथे तिहां अइसे डारा डोलाथे, मर तो गे हे, बइठन देन माछी ल काय होही। अइसे अउ अइसे, अइसे खेदत रहा रे कथे। चार झन चिता रचत रहय, अउ रचत रहय ते मन कथे, पति पत्नी तो यार काला अलग अलग रचबो, एके म चौड़ा चिता रचो बड़े जान। अब बड़े जान चिता रचिन गा, अब बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनिन ला, त ऊपर में अउ खोटला राखथे इहां पर, लकड़ी वो, बीच में अइसे तहन ऊपर में अउ लकड़ी, अब लकड़ी राखिस बाम्हन कथे, भगवान, इसने म तो आगी धरा दिही किहिस वा, है नी? अउ सुते रहय तेला भड़ांग ले फेंकिस लकड़ी ल गा, अउ उठ के बइठ गे। अउ बमनीन सुते रहय तेला कथे, ले वो, ते ह तीन ठन खा लेबे किहिस गा। बमनीन उठ के, हाँ, ते दू ठन, ते दू ठन, मैं तीन ठन किहिस गा। रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? ये बाम्हन अउ बमनीन जाग गे। अब बमनीन ह जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कहाथे। अब बाम्हन ह दू झन ला, ये रचइया मन भागही, बइठइया मन रही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जजा भगई भागिन सब झन, अई बइठइया मन थोरे रही ददा, पुलिस वाला होय ल का होय, वहू घोड़ा म चघ गे। पुलिस वाला वो खूंटा ल हेरन नी पइस वो, मारिस कोर्रा, खूंटा ल टोर दिस घोड़ा। अब बागन में खूंटा टूटहा खूंटा ओरमे, जब पुलिस वाला भागे, त खूंटा उदक के भड़ाक ले परे पुलिस वाला। अब भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, मैं कहींच नी करे हों दाई, आय भर रहे हों मैं का। वो का परे तेन वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डर हो गे, घरो घर कपाट लग गे, जे रचत रहय ते मन तो गोड़ा तरी म खुसरे रहय। अरे आ ना रे, कथे, नी निकलन वो, हमन ला चीन डारे हे ते। अब बमनी जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कहाथे। अब बाम्हन ह दू झन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन झगरा होत हे गा मसान गड्ढा ले। हाँ, ते दू ठन मैं तीन ठन, त छेव घर के सेंध बले देखे, कपाट के सेंध बले से। छेव घर के हे, उदे उदे आवत हे, कथे झन गोठियान दो कहा, हमरे घर पांच झन हन कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डर ह का नी करथे, बीच गली म आइन, तब कहे लगे, बाबा हो, हमन मरे वरे नइ अन गा। तब हिम्मती सियनहा मन आइन, हाँ, काय? काय कथे, हमन मरे वरे नइ अन बाबा, त कइसे? बरग झगरा हे, कइसे? अगवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। सियान मन कथे, हत तोरे अजरही नजर हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जाय रहितिस। जा तुंहर बरा ल खा डार, जाके बरा ल देखथे त ओमे लार ओरमत रहय। रात भर अउ दिन भर में बरा बांचही वो, न बाम्हन खाइस, न बमनीन खाइन, अतकी मजा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करबे तेमे अब्बड़ संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम, राजा राम राम राम। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, तन्मय बंदिता मंडावी 20 रुपया, तुषार यादव 50 रुपया, मुड़केरा से, खिलेंद्र पारुल साहू के ओर से 20 रुपया मुड़केरा से, ललित दिगेश्वर साहू 50 रुपया मुड़केरा से। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत उही गांव पहुंच गे। गांव में जाके भिक्षा भ्रमण करे लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। अइसे बजाव, अइसे करे। ताली ल बजा के चुपे मत राखे रहा, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव आइस त देखे लगे ब्राह्मण ला, हाँ, भिक्षाम दे जाई। कोन गांव रथो महाराज? कहे लगे दाई, यही तो मोर जन्म स्थान हे, कहिके महात्मा मन बताय हे। अई, काकर घर के लइका हो? पिताजी के नाम आत्माराम अउ माता के नाम हुलसी माता। अई, ये तो गांव 12 महीना में जनम लिस तिही लइका हे दाई। गांव के मन खुश हो गे, गांव के लइका हे। गांव के सियान मन कथे, "एक काम करो जी, गांव में एक ब्राह्मण रखना जरूरी हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, "बाबू, अउ कहाँ जात रहे? इहाँ तोर पैतृक संपत्ति हे। हाँ, तोर कुटिया ल बना देथन, इहिचे निवास करबे।" अइसे कही तब का होही बाबा, रही जाहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कुटिया ल बनाए लग गे काकर? तुलसीदास महाराज के। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाए। हाँ, कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रहिबे त कइसे बनही? काय लागही दाई ददा? मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर कुटिया ल बना दिन, उहिचे निवास करत हे। दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय गा तुलसीदास। गांव के मन खुश होगे, जइसे एकर पिताजी रहिस जी, तइसने यहू लइका हे। सज्ञान होय लगिस त गांव के मन कथे, "एक काम करव, ए लइका के दाम्पत्य सूत्र जोड़ दव, ए ब्राह्मण ल जान नइ देन, गिरस्ती बसा देथन।" दई ददा बीत गे। गांव के हावन ते माता पिता बरोबर सेवा करबो इनकर। अइसे कहिके पांच झन प्रमुख सियान तुलसीदास ल नी बताइन। हाँ, अउ यमुना नदी के ओ पार एक विधवा माता ब्राह्मणी निवास करे, एक झन बेटी, एक झन बेटा, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिश्ता तय करे ल चल दिन गा। देखव, पहिली सियान मन ह तय करे, वो दुल्ही ल दूल्हा नी देखे रहय, न दूल्हा ल दुल्ही नी देखे रहय। वो दुल्ही नी जाने, ये दूल्हा डौका मेछर्रा हे, बड़वा हे तेला। हव, चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली राखे डोकरा मन उसने तरी डहर ओरमे वाला, अउ थलकुलिया म चाहा पिए गा। त पहिली भोग ल मेछा लगाय। अइसे ओरमे त नी बुड़ही वो थलकुलिया में, अउ आधा बाँच जाय तेला घरवाली ल दे, ए दो पी दे कथे, टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नहीं से, टाइगर मेछा। कइसे? एक ठन नागपुर से कानपुर तक जुड़े रथे मेछा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पहिली नी देखे रहय, दुल्ही ल दूल्हा नी देखे, न दूल्हा ल दुल्ही नी देखे रहय। अउ सियान मन जेकर सन धरा दे, ओकरे सन जीवन बिताय। परमात्मा, अब तो काकरो से कोई मतलब नहीं हे। पहिली चंदा करके कई ठन गांव के मन करे करे हे। हम कई ठन गांव जाथन ना, कइसे, कोन इहिंचे के हो? नहीं बाबा, इहां मोर ददा आय रिहिसे। इहिंचे खाइस कमाइस, गांव के सियान मन एक ठन कान ल दे के घर ल बनाइन। आज भगवान के दया होगे ते गांव के बासिंदा बन गे न, अउ धन दौलत सब होगे। ये गांव में बसाए हे सियान मन कही, कई ठन सुने ल मिलथे उसने। अउ अब भले ओला खेद दिही ओ गांव ले, फेर नी बइठारे। अब तो निकाले वाला चलत हे, हे नी? खेदो जी एला, हमर गांव झन राखव कथे। अब पहिली के मन दूसरा गांव के ल बसाए अपन गांव, कतक मन रिहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं के नहीं, ये चंदा कर देव रे, एकर बर बिहाव निपटाव, गांव भर के नी सकबो। अइसे पहिली हम बड़ धर्मात्मा रिहिन गा, एकरे सेती सियान मन के जबान ह कहि दे ते लग जाय, अउ देवता के बरोबर पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे तब वो सियान मन ल मानत हे कई जगह, हे नी? पहिली के सियान मन एक बोलिया रिहिन, कहि दिन ते कहि दिन, प्राण जाय फेर बचन मत जाय। अब बचन, हाँ, चल दी त जबाने झूठा होगे त का मतलब फेर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे एक झन उसने टूरा रहा, मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन, चल लड़की देखे ल। झन गोठियाबे केहे रहय, काबर? ओ टूरा रहय तोतरा। तोतरा हे, अच्छा तय होत रहय, ये तोतरा देगा। अउ तोतरा हे तहन cancel हो जाय। टूरी मन कहय, हमन नी जान तोतरा मोतरा बर। 4 साल होगे लड़की नी मिलिस। ये तोतरा टूरा अउ किहिस ओला सियान मन ला, ये धांव तलोन गा कथे नी जान, हमर जबान ला काटत दो कहा, हे नी? बर बिहाव होत रहतिस तहन जीवन भर तोतरात रहते। आघू ल गोठिया देथन। ए दारी नी दोथिया बाबा, किहिस आखिरी बार। अब ए दारी कहीं cancel होही, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन। अउ गिन गा, इहिंचे आगे अंजोरा में। लड़की देखे ला, जोरदार लड़की, मोटा, हाँ, दम्मा, दम्मा सही पानी दिस, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। सियान मन, ओ टूरा ल झन गोठियाबे केहे रहय। अउ लड़की ल देखिन गोठियाइन, तहन लड़की के ददा कथे, "मोर बेटी ल मांगही," कहि, "जा बेटी, चाय नाश्ता बनाबे जा," अइसे कि। हाँ, सियान मन कथे, "ठसही तइसे लागत भइया, चाह वाह बर भेजत हे," कहा। अउ लड़की के ददा पूछ पारिस गा टूरा ला, "हे नी, का नाव हे बेटा तोर नाव?" कहि, त ओला झन गोठियाबे केहे रहय बिचारा ला, चीट न पोट। "तोला कथों बेटा, का नाव हे?" कहिच नी किहिस ओ। अउ दू तीन घांव चिल्लाइस गा, नी गोठियाइस तहन लड़की के ददा कथे, "भगवान, अइसन में कोंदा ओंदा हे का?" अउ कोंदा हे का किहिस तहन एक झन सियान खड़े होगे, "कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे?" आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। ओ, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार हे गा, ये उपास रथे। हाँ, ओतकी जुवार छोकरी नाश्ता वास्ता धर के आत रहय गा, सेव, केरा, अंगूर, चाय पानी सब, हे नी, धर के आत हे। आज मंगलवार हे, ये काकरो सन गोठियाय नहीं, उपास रथे, ना गोठियाय नहीं, ना खाय नहीं कहि दिस गा। अउ सब झन नाश्ता ल झोंक डारिन। वो तोतरा टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा, भले नी गोठियाय कतिस हे, खवई पियई कार बंद करिस होही ददा, त कतका जुवार खाही?" कथे, "दिन बुढ़ी आरती करही त खाही।" हाँ, इत कहाँ उपास रतिस त तो हलवा जलवा अगरबत्ती ल कोचकिस अउ बइठिस खाय बर गा, झोंकइस भात यहा ददा, भटेला सटक जाय के ले। कई झन हर गांव रथे उसने। हाँ, अउ ज्यादातर दई मन, हमर गांव, तुमन नी कहंव दई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखो। माता मन हरे, हमन ले डबल खाथे दई मन। काकरो घर छट्ठी में जही, बिहाव में जही नी, हाँ, मैं नी खांव बहिनी, अभी खा के आंव, हाँ? मैं अब तोर मया में आ गे हंव कहाथे। हे नी? एको कांवरा कइसे नी खाबे यार? तुंहर घर गे हन त हमन खाए हन ते, त एकेच कांवरा देबे बहिनी कही, हे नी? अउ बइठी अउ झोंकही नी, ते घबरा जाबे। एके कांवरा, हाफ कर एक कांवरा हे गा। ओतका ल झेल दिही, ओतकी एकन अउ खा दिही। हमर गांव के मन, तुम अब इहां त हम देखेच नहीं, का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अभीच खा के आंव बहिनी, मैं नइ सकंव खाए वाए। मैं तोर मया म आ गे हंव कहात या। हाँ, मया म नइ आए हे, ते दमोरे ला आए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कई झन मन अब्बड़ खाथे, एक झोंकइस गा टूरा, अउ झोंकइस नहीं। हाँ, त सियान मन देखिन, या ये कइसे करे? नाश्ता करे नहीं, खान देन बिचारा ल किस। त जवनहा कवई कवे सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस ददा कपा का। अउ सियनहा मन थथेलाथे, ओतकी जुवार छोकरी पोरसोना धर के निकलिस, रसोई कुरिया डहा ले। ओला झन गोठियाबे कहे रहय टूरा ल। अउ रसोई कुरिया डहा ले निकलिस, जइसे निकलिस हे, त गोड़ा डहा ले छुछू निकल गे गा। छुछू ओ, छुछंदर, मुसवा के डुप्लीकेट, अउ गरगर गरगर आघू आघू आइस ओ टूरी के। ओ टूरी झलोक देखत हे ओला, ये तोतरा टूरा झलोक देखत हे ओला। अउ गरगर गरगर आइस, अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। त कमीज में खुसरही त गुरगुरासी नइ लागही ओ। ये टूरा उठ गे ददा, तुतु, तुतु किहिस ओ। ये तो तोतरा हे, काला छुछू कही ओ। तुतु, तुतु किहिस। अउ तुतु किहिस त ओ टूरी कथे, तुतु नइ होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। तुतु नइ होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक डारिन ददा। ये तुतु कहाय, मुतवा कहाय, सियान मन खात रहय ते पतरी मुल गे। एक झन नइ समझे रहय ते कथे, का होगे? कथे, का होगे? सुन ना, ये तुतु कथे, वो मुतवा कहाथे। कइसे? कइसे? अरे, टूरा तोतरा हे, तोतरा हे, यहू तोतरी हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब बर जोड़ी जांवर बनाथे जी। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये बात हे, लड़की देखे बर यमुना के तीर ओ पार पहुंचे लग गे ददा। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहां बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहां बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विधवा माता बइठे रहय, ब्राह्मणी तेला कहे लगे, ब्राह्मण दाई, हमर गांव ब्राह्मण रिहिस आत्माराम, तेला जानत हव? कइसे नइ जानहूं बबा। ओकरे बेटा अयोध्या पुरुष कर्मकांडी ब्राह्मण, वेद के प्रवक्ता बन के आ गे। ओकरे बर हमन तोर बेटी मांगे ला आए हन किहिस ना। ब्राह्मणी माता कथे, हव, हे नी, बेटी त हावे, लेकिन बिहाव करे के मोर ताकत नहीं बबा। सियान मन कथे, हमन दोनों डहर के चूल्हा ल फूंकबोन किहिन। ओकरो कोई नहीं हे, हमी मन शादी ल करबो। फल दान होगे, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात, दुल्ही दूल्हा ल नी देखे हे, न दूल्हा दुल्ही ल नी देखे हे। तुलसीदास ल आके बतइन, हाँ बेटा, तोर रिश्ता तय कर दे हन, अब बिहाव कर देबो कहिके। त का होही बबा, तुही मन ला दई ददा समझ के गांव निवास करे। तैयार होगे, इंचे खाओ, इंचे कमाओ, अब मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाव के। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ अंजोरा में किहिस। इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला हे? रंग जझरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जझरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला, वो देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ए नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ए मोहरी का कहत हे, सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहे। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहत हे? जब्भे दिही, तब्भे खाहूं, जब्भे दिही ओ कहत। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव इसने पीटत हे, फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजा दई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बांध देबे, ओ रेंगत थे अइसे। मोला त कस टूटी हो हे भइया, कहे के लइक। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। ओ निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे।" त ओ निसान का कहत हे? "गोंज गोंज के खाबोन," कहत हे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज गोंज के खाबोन," कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही वो, पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे ओ निसान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहाँ मार तो डारे, सौ काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? "लुरु बुटु, लुरु बुटु।" ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कही कइसे? "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ते गोला सियानहा हे। ए गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे।" ते गोला का कहत हे? "अइसन झन कर, अइसन झन कर," ए कहत, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। दुई तेला चढ़, अइसे, अइसे माता मन अछरा दे, धर्म अछरा। आ जियत हन ते अछरा नइ देवा, कहिके दे, मान लो तुलसीदास हे। मोर थोर बनही वो दाढ़ी में छवाला। ये मन नेवता हरे, मैं पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नइ होथे का? गजाननम भूत गणादि सेवितम, कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम, उमासुतम शोक विनाश कारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि, स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला मत बला हुआ, बड़ चढ़ाथे कही। तोर ददा के लागत भगवान फोकट ही। कइसे? कइसे सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथा? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथा। कई प्रकार के सगा हे। त देवता हे, लक्ष्मी समर्पण करबे ना, तो लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, भगवान के चरण में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंगल गान चले लग गे। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लग गे। चलो, चलो, जल्दी बरात जाबो किहिन। तब तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, पानी वानी पिए बर टारबे नहीं, तब अब्बड़ सुंदर हे, देखना, देख, अइसे वाला मऊ, अइसे वाला बांधे करो, पानी वानी पिए बर टारबे नहीं, देखना, देखना रे, अइसे। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, हे नी, न इसने मऊ नी बांधे, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतके बड़ मौर इहाँ कनपट में हाथ दे में। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बना सा सजा रहा, अइसे वाला मौर बांधो, वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी म ओढ़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अउ अब के गाना म बड़ अंतर हे। त गा, पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अउ अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे, दूसरा बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी। त गा, फूलमती तोला कइसे लागत हे कथे। ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? तोला लागत, तइसे ओला लागत हे। त पहिली पति बर गाए ना, त भगवान ल समर्पण रहे दाई ददा हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। गाना हे अपन अपन पति बर हे। अउ जे ताली नइ बजात हे, समझ जाओ, झगरा हो कहाँ हे वो। हाँ, प्रेमे नहीं हे, थोरे बजाही। सब ला ताली बजाना हे, अगल बगल ला देखो, अउ जे नइ बजात हे ना, समझ जा, अइसे ही खटर पटर हो, हो या कहीं। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, भगवान के चरण कमल में भव्या भूमि निर्मलकर अंजोरा से 50 रुपया, पुष्कर साहू, संजू साहू अंजोरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। अकबर रानी निखिल हुमांशी गजेंद्र ग्राम डाभा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होरीलाल सिन्हा अंजोरा 25 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सुंदरलाल गजेंद्र सिंहपुर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, कुमारी हिमाक्षी नेताम, कुमारी सोनाक्षी नेताम, ग्राम राउतमुड़ा 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में, हाँ, बोलबम समिति अंजोरा द्वारा 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। राजेश साहू होटल वाला भैया सिंहपुर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सिंहपुर वाला ही करा ठेला लगाथे ते, वो हमर प्राइवेट होटल हे वो। एती ले हमर गाड़ी गुजरी ते ओकर ठेला के हे। जो रईस। हाँ, उहाँ लाथन तब थोड़ा गरम गरम मिलथे, है नहीं? खात धर भाग, उधार खात खुआत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हमर गाड़ी खड़े होई ते कतको गिराहिक रही, ओमन ल नी दे वो। सटासट, हाँ, बंधा जही, उधार गाड़ी में जोरा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैया जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर तुलसीदास के बराती पहुंचे लग गे। गरीब घर के शादी, सुंदर स्वागत करिन, धर्म टीका बइठार दिस, रत्नावली अउ तुलसीदास बइठे हे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी 5000, 5000 वो, 5000, 5000। दादा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी 5000, 5000 वो, 5000, 5000। दादा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, दादा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, दादा तोरा टीका ए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, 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 अंगना में आए बाराती। सुंदर बिदा होय लग गे, रत्नावली तुलसीदास सन में बिदा कर दीन। दई ददा त नइ हे गा एकरो, सुंदर गिरस्ती सौंप दीन। गाँव के मन कथे, "अब महाराजिन आ गे जी, रंधइया गढ़इया, अब महाराज बने कथा सुनही।" काला कथा सुनही ददा, वो व्यथा म भुला गे। रत्नावली के सुंदरता म अतका मुग्ध हो गे कि तुलसीदास कथा वथा ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका आसक्त हो गे कि 2 साल ले तीजा नइ भेजिस। 2 साल ले तुमन ल भेजथे नहीं तीजा, तुंहर हुलसी मान कथा। हाँ, तुलसीदास ले बने हे ददा, 2 साल ले तीजा नइ भेजिस गा। हाँ, हरी सुकाय भांटो कइसे झोला म ठेठरी परे हे जी, अउ तीजा ले बर आए हों कथे, तोर झोला के ठेठरी ल धर अउ जा। हमर घर एक सरवा गरवा गाय ल कोन बांधही रे कहाथे। 2 साल ले तीजा नइ भेजिस। हाँ, तीसरा साल तीजा के मौका उरा हे। तुलसीदास के नगर डहर भ्रमण करे जाती होगे, ओतकी जुवार हरी सुके आती होगे। हे नी, रत्नावली चौनी मारत रहे बिचारी। दीदी कथे, आ हरी सुकाय, आ बइठ बइठ। कइसे आए हस भइया? तीजा ले बर आए हों दीदी। ते काबर आए होबे भइया? तोर भांटो नइ भेजे तेला जानत हस रे। तब तो कहे लगे हरी सुखा, दीदी, महतारी तबीयत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नइ जाबे ते ओकर मुख ल देखे नइ पाबे वो। एक घांव चल दे दीदी, त महतारी तबीयत खराब हे कहिके सुनहूं, त तुमन चुपे रहू। अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो, दई तबीयत खराब हे कहिके सुनबे त चुपे रबे का? रो डारिस रत्नावली ही गा। रत्नावली कथे हरी सुख, बइठ भइया जाबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कपड़ा लत्ता ल जोरिस, संखरी लगा दिस, परोसी ल बता दिस, महाराज ल बता दूं बहिनी अही ते, मैं मैहर जात हों, माता के तबीयत खराब हे। हाँ, भादो के महीना चले लग गे गा, इकर जाती होगे, ओतकी जुवार तुलसीदास के आती होगे। ठउका चुरे पके के बेरा पहुंचे बिचारा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे, हाँ, ओला बता दे रहा, कहीं मिटाना चाहे तेती ल देखाव कहीं। अंते ल झन देखव ना ए डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हे। कई झन मन कतक जुवार बंद होतिस बहिनी, मोला झक झक लागत हे। हे नी? ताली बजाव, सब ल गाना हे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, आके देखिस ते संखरी लगे हे गा। सुबह शाम बोल। रत्ना, कथे कहाँ रत्ना, वो तो खसक गे बिचारी। ये रत्नावली, तब तो पड़ोसिन कथे महाराज, बोरोर बोरोर झन चिल्लात रह। कहाँ गे रत्नावली? ओकर मइके गे हे। अरे, बिना पूछे चल दिस, त मरे जिए के जान तोला खोजत रही, ओकर दई तबियत खराब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संखरी ला ठेल लेतिस गा, उही कर बइठ गे। रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे ओ कहा दे। अतका आसक्त तुलसीदास, शायदे उसने कोनो फंसे रहे, हे नी? तुलसीदास जहिन तो जकड़े कोनो दूसरा ल नइ हे ददा, अतका फंसिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे ओ, पानी ल पी लेतिस गा, संखरी नी हेलिस, उही कर बइठ गे। भादो के महीना हे ददा, हे नी, पानी बरसे लग गे, गरजे लग गे बारा। चिड़ी। हाँ, पहली अब्बड़ पानी गिरे, रच रच। त अब के पानी ठिकाना नी परत, हे नी, पहली गड़गड़ गड़गड़ बादर गजरे अउ गिरे रच रच पानी। अब पानी सीटी रे सीटी, पानी सीटी। वो सीटे रे सीटी में सांवा ला नहका दिसे, हे नी? हाँ, बेरा ल कुबेरा पानी गिरथे पहिली। तब गड़गड़ गड़गड़ बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़गड़ गड़गड़ बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे। सब ला गाना हे। हाँ, ये ओल्ड गाना हे, पुराना गाना, वह डोकरा जमाना के। त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चिड़ी, बादर गरजे लग गे, पूरा आगे ददा। हाँ, नदिया। आधा रात के निकले गे रत्ना, मोला तोर से मिलना हे। कहिके आधा रात के निकल गे, आधा रात के जात हे अपन ससुरार। नदिया में गिरथे, पूरा आगे हे नदिया ह। कइसे? पहिली पूरा आथे, तेमे नइ जाना चाहिए। कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। कइसे? पहिली पानी पूरा म गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुसर गे, अंधियारी रात, अउ गिरथे अतका हो गे, अउ गिरथे अतका, ए रत्ना, मैं त मर जाहूं, नंदिया ल कइसे पार करांव? ओतके जुवार बिजली मारिस ना, त एक ठन मुर्दा बोहात आत रहय, लाश, माटी देवाय रिहिस होही गा। कइसे? अंड़ गे रहय, से करे रहय। बोहात आत, ओला देख डारिस गा तुलसीदास, "वाह रत्ना, मैं मया करथों तइसने तहू मया करथस ओ, त तो डोंगा भेजे, तोर आँखी नइ दिखस हे, डोंगा हे त काय ते?" कइसे? उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात, कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। कइसे? हाँ, कामी आदमी ला, शराबी जुआरी ला, ओमन ला रात बिकाल नइ दिखे ना, बघवा चितवा नइ दिखे। हाँ, हमन कई घांव ए डहर ले जाथन ना, एक दिन तो साइकिल में वो नवा बस्ती नइ बसे, खड़मा कोन, वो नइ बने रिहिस, कुंदरा कुंदरा बने रहय। एक झन साइकिल ला बिजली खंभा म ओधा दे हे, अउ अइसे सुते हे गोड़ टांग के। हमन देखे नहीं, मर मुरा गे हे का बढ़िया। मरे नइ रहय, नशा म फुल रहय, अउ बाघ भालू के जगह हे वो। त हमेशा एमे अमरात रथन, हमन आथन, रोज हमर रात के काम। हे नी? बिल्कुल ओकर ले खुसरबो पाल वाली कर ले अइसे अंदर एती, त सिंहपुर के आत ले अमराबो नी, ते सिंहपुर के ओ पाल मुहरा के जात ले अमराबो। लेकिन मिलनाच, हाँ, अमरानाच, अमराबो। एक दिन तो भलवा हा, हमन एती जात हन, ओती ले दौड़त आत हे, चल रे, एक्सीडेंट होबो के। त गा, हाँ, लाइट ल नी देखतिस, जरहा हे गा, हे नी? अइसे, अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के, दर्शन होत रथे सब ओकरो मन के। अइ का तो बड़े बड़े जानवर हे, मैं सिंहपुरे में अमरा रहेंव, बड़े जान करा। हे नी, वन विभाग कइसे बगल में गांवे तीर में डंडा वाला हे, अउ दू तीन घांव हो गे ओला देखथन, फेर वो गांव के देवता हे त काय ददा उठ कर बइठे हो। बने बतात हंव, 4 बजे गा, 4 बजे आदमी उठ जाथे, रेंगे ल जाथे, कोनो मॉर्निंग वॉक जाथे, अच्छा आहे ते हे कहिके, कइसे करबे? लेकिन नहीं, हे नी, ओला अमराते रथन हमन, दू तीन बार हो गे। अब बड़े बड़े हरे डंडा वाला हे, अब बइठे हो, बहुत बड़े हे। हाँ, वो बिल्कुल कई झन आदमी मन भी होटल वाला मन कर बताएं त ओहू मन कहत रही, उही में त हमन लइका ठेसाए रहिस गा कही, ओकरे ऊपर ठेसाई हो गे, वहू भाग गे, यहू मन गिर गे। हाँ, अब कइसे करबे अब? हे वह, ये करा, हाँ, निवास हे, ओकर दर्शन होत रथे। अब कहीं हुआ, मैं नवरात्रि में अमराए हंव भाई, तीन घांव ले। जय भगवान, अब ओला नी देखेन ते तोला देखत हन कहे। वो अदृश्य हे, ते हे देख गे, अउ का हे? हे नी? ता, ते आजा, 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 ते आजा, आजा, आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा हो। ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा हो। ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा हो। ओ जंगल के राजा, मोर मैया ला लेके आजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास चले लग गे, भरे पूरा में वो लाश बोहात आत रहय, वो लाश ल कथे, "वाह रतना, मैं मया करथों तइसने तहू मया करथस ओ, त तो डोंगा भेजे हस।" कथे, "वो डोंगा हे जी, मुर्दा हे।" वो मुर्दा में बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरे हे ते बने दिखही, बस्सात रिहिस होही। मरथे ते भाई सदगति मरे हे तेकर बात अलग हे, दुर्गति होगे ते बने दिखही। हमन नान नान रहन गा, अउ पढ़ के आत रहन ते एक झन डोकरा फांसी होय रहय, अउ झूलत हे। करे जीभ निकले रहय, झूलत रहय, हमन देखेन, या, अच्छा झूलथे भई हे। नान नान रहन, तीसरी चौथी वाला का जान। अउ घूम घूम के ओला देखत हन, झूलथे कही। ओतका जुवार बने लागिस। भात खा के सुतेन, सुतेन तहन झूलिस ओह। मैं 5 दिन ले नी सुतेंव, उ दिन ले मैं नी जांव। ते झूलत रह जरहा, दूसरा के नींद खराब करे बर कहे। ओकर फांसी होय, हाँ, ले जा, तिही जा। देखबे तोरे ठेका ले हते कही। दुर्गति मरे हे तेकर का सम्मान, सदगति के सम्मान। भगवान लेगत हे ते बात अलग हे। दुनिया में कतको बड़ संकट आ जाय, हे नी, मरे के रद्दा ल मत अपनाओ भाई। आजकल उही सरल समझ के अंतिम ल सोचथे आदमी। कइसे? कतको बड़ संकट आगे, घर दुवार, पुत्र परिवार सब मर गे, तब ले देखेव नी कई झन मन भगवान के तपस्या करे बर निकल गे। बात समझ आत हे? अतका बड़ दुनिया हे, त कम से कम तोला कहाँचो चारा मिलही। अउ कतको बड़ पाप करबे, तेकर प्रायश्चित के जगह हे। त हमन आदमी मरे के उपाय ल खोजथन। हाँ, बेटा कहीं कहि दिही, त मैं मरहूँ, हाँ, ले मर जा। डेमोक्राल ना रे, पीही हे। मोला अइसे कहि दिस बहू, हाँ, फांसी हो जा। मोर घर वाला मोला मारिस हे, तहान मैं नी रहंव। या तोर इहां नी बनत हे, कन्हो जगह बनही। ये जीवन ल भगवान दे हे, त कम से कम एला समाप्त मत कराव, हे नी? मरे के उपाय भल मत अपनाव भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी बनत हे त बड़े जान दुनिया हे, गांव नी बने, दूसरा गांव चल दे। अइसे कतको जियत हे उसने। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम ये जीवन ला सार्थक तो बनाव। गलती कर डारे त ओकर प्रायश्चित के जगह हे। हाँ, अउ कन्हो जगह नी बने वाला बात नहीं। ते समाधान ला खोजबे नी करा, अउ जाके रिसे रिस में फांसी होगे। एक झन उसने होगे गा, लीला चलत रहय हमर गांव, अउ कुंभकर्ण के पाठ ले रहय मोट डांट, ओकर नाम अर्जुन धुरू, ओकर घर वाली चिता माड़ा ला हे, धुरू परिवार, दोनों झन झगरा होगे। हमन एती रेसल में देखत हन, कुंभकर्ण कइसे नइ आहे कहिके। वो डोरी ल धरिस, जोंतात डोरी ला, अपन खेत में चल दिस फांसी होय ला। परसा रुख में अपनेच खेत में। अउ बांधिस एमे गा, मोट डांटे, जझरंग ले कूद दिस। ये कसा गे, पट ले टूट गे। ये ह कसा गे, बांच गे। उहां ला गे, ये सुवाय। बिहनिया फूले हे। कइसे हो गे? नहीं गा, वो फांसी होय ल गे रिहिस, ओकरे सेती रेसा ल नइ गिस कही। ओकर घरवाली रोवत हे, जाके पूछेन कइसे करन? अइसे कहा, ये गोठियाय नइ सके, कसा गे रहय गा। हमन केहेन, बन गे, बन गे, दोकहा, नइ तोरे कुंभकर्ण होय रहतिस। तोरे जीव जातिस, ओकर का जातिस? कइसे? हाँ, टूट गे डोरी ह। बड़ दिन ले जीस हे, अब मर गे वो ह। हाँ, वो दिन ले वो कहाय, मत जाहू रे, कइसे? वो डोरी टूटथे ते अखरथे, मर जबे त बन जाथे। वो टूट जाथे ते पिराथे अब्बड़ कही। ये बन गे, बन गे हे। हाँ, लाम जाथे नहीं गा। ता अइसन रद्दा ल नइ अपनाना चाहिए। कई ठन दुर्गति ल हमन देखे हन। दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चीज ला अपनावच मत। आजकल आदमी मरेच के उपाय ल देखत हे, अइसन नहीं। तो नइ बनत हे, इहां नइ बनत हे, छोड़ हटा, दूसरा जगह बनही, कोनो जगह जीबे खाबे, कोनो आश्रम में चल दे, अतका बड़ भगवान के द्वार हे, कोनो जगह जीबे खाबे कमाबे, तेन सबो जगह मिलही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब फोकट में मोल मिल जाय कबे, कहांचो नइ मिले दादा, तोर बर दुनिया में जगह नहीं हे। कोढ़िया आदमी का जगह? ता तीन झन कोढ़िया रहिन उसने, तीन झन कहींच नइ करे, तीनों झन बासी ल खाए, सकलाए। अब कहींच नइ करे, कहीं कमाए न धमाए, आ कोहो कोहो ल खा ले, 12 बजे फेर सकला जाए, बइठे रहय। घर के मन गारी दिन, मर जाते रोगहा हो, रात दिन बोथो निकलथो, कहीं काम न धाम। ओमन घुसिया गे गा तीनों झन, हमन ला अइसने समझथे रे, चल दूसरा गांव कमाए जाबो कहिन। तीन झन जात रहय। कइसे? अउ नदिया में पूर आ रहय, नहाकिन, नहाकत रहत, देखो हाथ ला धरो, एको झन बोहा जाबो कहिन। अउ पाट गधा, तीनों के तीनों कोढ़िया, कमाए ल जाने न धमाए ल, खाए बोजे ल जाने। अउ नहाकत रहय, अउ नहाकिस अउ गन तो रे के झन हन, के झन रहिन, तीन झन। त एक अउ दू कहाय, अपन ल नइ गने हो। ये एक झन गंवा गे यार। अइसे कहाथे, अतका पाट गधा हे, हे नी? फेर के गन तो रे? एक अउ दू कहाय, अपन ल नइ गने हो। वो खड़े रहय ते मन ल गने गा। वो तीनों झन उसने गनिस, तेला एक झन गौंटिया मुखारी करत करत देखत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुखारी करत करत देखत रहय ते कथे, "अरे, ये मन गधा हे।" कइसे हो गे भइया? हमन तीन झन कमाए खाए बर आत रहेन गा, इंचे गा। एक झन बोहा गे कथे। हाँ, त तीन झन ल निकाल दूं त मोर घर कमाहू? हाँ बबा, कमाबो। कते कर बोहा हे ते निकाल दे किहिस गा। अतका बड़ सूटी नान किहिस। अउ लाइन से खड़े हो, एक झन पहिली आव, सड़ाक ले दिस गा। हाँ, के झन होई? एक। फड़ाक ले फेर दिस। हाँ, के झन होई? दू। तीसरा ले फेर परी। तीन। हाँ, अभी आ गे रे कहाथे। हाँ, चलो मोर घर कमाहू किहिस गा। तीन ठन ओला, ओ गौंटिया कथे, हाँ, चलो मैं नौकरी देत हों, एक काम करो, हमर अमरइया में जाम फरे हे, उहाँ चिरई मत बइठे भइया, रखवारी में तें रबे। चिरई बइठना च नइ चाहिए जाम में, अइसे कहि दिस गा। कथे, हाँ, वो रखवार लग गे। चिरई मत बइठे कहि खेदे बिचारा दिन भर ओती लोती। एक झन ल कथे, हाँ, तें जा, जोत जलाए बर तेल लानबो, अउ कहीं कुछु चांटी कोरकोटी मत संचरे में भई, तेल ल बने साफ सुथरा लानबे। अइसे कहि त कामे लानबे, एक काम कर, ये टीन ल धर ले जा। टीन, बड़े जान टीन, ओमे लेके लानबे जी, जोत जलाए बर, चांटी कोरकोटी मत गिरे, संचरे झन कहीं। अइसे कहिस, हाँ, वो गाड़ी बइला ल धरिस, टीन जोरिस, अउ दुकान चल दिस, सेठ जी ल कथे, "एमे तेल लानना हे," कहि वो जात हे। एक झन ल कथे, "हमर दई बीमार परे हे गा, त ओकर मुंह माछी वाछी मत बइठे रे भई, एला खेदत रबे अइसे, तोर अतकीच काम हे। ए माता के अइसे, अउ चंवर डोलाना हे तोला, माछी वाछी मुंह कान में माछी मत बइठे।" कथे, "वाह, बिल्कुल बइठन नइ देंव साहब," अइसे कहाथे। अउ तीनों झन लग गे अपन अपन काम में। तेल वाला तेल बर गिस गाड़ी बइला में, "फलाना सेठ तेल मंगाए भई, दे जोत जलाए बर, अउ बने दे साफ सुथरा, चांटी वांटी मत संचरे," अइसे किहिस गा। अब टीन हे रे भइया, एमे कन्हो दाल चघही तेल में का करों, ते आधा बीच में देख लेबे जी, कहीं मत खुसरे। अइसे कि टीन में झोंकई, ढक्कन ल ढाकिस अउ आगे, आधा बीच में कथे, "देख लेंव का, कहीं संचरे होही।" खोल के देखिस त ओकरे छइहां दिखिस गा तेल में। घाम हे, अइसे देखबे तोर छइहां नइ दिखही तेल में। वाह, दोकहा कहीं झन संचरे कथस, अउ जोत जलाए बर तेल लेगथन, अउ इहां मसान संचरे हस रे। अइसे किहिस, अउ तेल ल तरिया म ठंडा कर दिस गा। हे नी, एमे मसान संचर गे। अब ये जोत ल में जलाबो एला। अइसे कहि, अउ झांके त ओकरे तेल में नइ दिखही वो छइहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टीन सुद्धा तरिया म फेंक दिस ओला। अउ आ गे। कइसे रे? वाह, ओमे त मसान संचर गे रिहिस गा। चांटी कथस बाबा, बड़े जान मसान अइसे झांके दिखिस कि हाथ तोरे अजरहा, मोर घाटाच करे बर आए हे ते ह। ये तो पाट गधा हे, गनती नइ जाने ते वो जानही ओला। ये अब इहाँ अमरइया ल जाके देखही, वो अमरइया वाला हलाकान रहेगा, तो जाम पाके त चिरई त आबे करही का? टेटे कहीं कोती बइठे, एती बइठे, दौड़ई दौड़ई हलाकान होगे। एकर दिमाग खराब होगे, मैं झन बइठे केहे हे। अब एती जात हों तेती बइठे, एती जात हों तेती बइठे, वो उठई टंगी अउ चकाचक सब जाम रुख ल गोंद दिस। ले, जामे च नी रही, थोरे चिरई बइठे हे। पूरा जाम बगीचा ल गोंद दे रहेगा वो ह गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आके गौंटिया देखथे, कइसे रे कथे, वो त अब्बड़ बइठे गा, ते झन बइठे केहे, सबो ल गोंद देंव कि कहा तोरे जरा, ते मोर विनाश करे बर आय हस। अब ओकर दाई के मुंह माछी मत बइठे केहे रहय, वो अइसे अइसे खेदत हे, भुन के आय माछी नाकेच में बइठे। फेर अइसे खेदे, भुन के आय माछी बीच में बइठे, दिमाग खराब होगे ओकर। कहीं डोकरी के माछी बइठे का नाक में, अइसे मरई मारहूं माछी तोर प्राण छूट जाही कि। अब्बड़ गेड़ा ल लानिस गा। अब माछी बइठे रहा तेल नेतथे वइसे, हइ नी? मारिस ददा दो हाथ माछी ल मारही जी, माछी उड़ा गे, डोकरी रट ले मार गे ददा। नकसुरा ल मारबे त बाँची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम सत होगे, गौंटिया आके मुड़ी ल धर के बइठ गे। कइसे होगे? माछी ल मारे हों गा, इही मर गे, मैं का करंव भई, कहि दिस। हाथ तोरे अजर हव, तीनों झन ल बलई, एक झन अउ कि एकर संग चल बोहेल ला, हइ नी? हाँ, ए हा हंडिया वड़िया म सब सामान ल जोरत हे, मन चैली धरिन अउ रेंगते रेंगी। ओकर टूरा अब भर्रस भर्रस रेंगत हे, कहाँ कहाँ डोकरी मर गे यार, अब जल्दी काम बुता दफनाना हे, आना हे कहीं। अउ वहाँ चिता रचा हे, तिहाँ एमन धरिन भर्रस भर्रस रेंगत हे, अउ वो चढ़ऊ रहय नरवा, दू झन भर्रस ले चढ़ दिन, डोकरी खसल गे, मरे रहते हे का? अब ओला बांधे रतिन त रतिस, ओ चैली भीतरी गिर गे भड़ाक ले। अब जाके वहाँ देखथे, ला, ये डोकरी कते कर कूद दिस भइया कहात। अउ डोकरी गड्ढा म गिरे हे। अई, आके देखथे त एक झन सादा लुगरा पहिर के डोकरी हा चना टोरत रहा। चनवारी में चना उखानत हे। ओला देख डारिन, देखे, ये डोकरी लू चना खाहूं कहिके नी कतिस जी। हमन रोक देतेन त ये कूद के चना खात। ओला चल दे, ए डोकरी, तोला चना खाना हे, तुमन लेसना हे तोला खा। डोकरी कथे, तुमन कइसे गोठियाथो राजरहा हो? अई, मोला लेसहू जियत जियत। ओ डोकरी ल धरत रहय गा, ओ जे मरे हे ते वहाँ गड्ढा म गिरे। अब ये दूसरा डोकरी ल धर के लेगत रहा। ओतके जो आन आइस, अरे ये हमर दई नी होय ददा, वो हरे, चलव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये कोन हे हमरे बीच में हे? काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष, ये ह नी, इसने निकम्मा बना देथे हमन ला। जान सुन के अतका अनजान बन जही, हइ नी? जानत रही तब वो काम ला नी करवाय, उही तो हे मूर्खता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वो चीज हमर ऊपर, हइ नी, लागू मत होय। एकर सेती भगवान के शरण में रहो, भगवान के नाम गाते रहो। तुलसीदास, हाँ, देखिस ओ मुर्दा म बइठ गे हे गा। हाँ, मरे हे ते बने दिखी। लाश में बइठ के खोवत खोवत नहाक गे, ओ पार नहाकी त छोड़ नी देतिस गा, ओला तीर तुरा के ओ धिया दिस, वापसी में काम आएगा कहिके। लाश ला आधा रात के तुलसीदास ससुरार पहुंच गे। तुलसीदास चले ससुरारिया आधी राती। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुरारिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। आधी रतिया हो, आधी रतिया, तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 तुलसीदास महाराज चले लगे ससुरार, जाके देखिस ते फाटक लगे हे, नींद परे हे, रज रज पानी बरसत हे गा। पहिली अब्बड़ पानी गिरे, अब्बड़ ठंडा। ये पैती जी लेवा परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना। अभी कहाँ इसने बइठे सकते? अंगेठा, पेरा, जगह जगह अंगेठा, हे नी, स्वेटर, कंबल, अब तो ठंडा ठंडा असन नहीं। नी तो दसरहा बर लीला नाटक देखन ते अंगेठा बारन तब सकन। हे नी, लीला नाटक करइया मन भीतरी म अंगेठा बारत रहय। वो बजरंग बली बने तेकर तो ठिकाना जम जाय, दंगदंगा रहे नहीं। ठंडा म कहाँ हुआं अंगेठा तापय। अब कहाँ के ठंडा ददा, कोई पता नहीं लगे। हे नी? परे हे नी, सूते हे। अब्बड़ नाक बात हे, डोकरा मन के अउ जादा। सब माता मन गारी देथे, कई झन तो कोचक देथे, "अइसे नी सूतस, घटर घटर करत हस, घटर रा भरा, घटर रा।" डोकरा मन के जादा नाक बात हे, काबर उनकर नाक घोला जाय रथे गा, हे नी? हव, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही उनकर मन के, काबर उनकर में कार्बन आ जाथे। अउ तुमन झन हंसो, तुहरो ना, कई झन माता मन गारी देथे, कई झन तो हुदा देथे, "अपन नाक में पोनी गोंज तो रे," कथे। अरे पोनी गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते ह। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमर सिंगल पॉइंट हे, माता मन के डबल पॉइंट हे। दाई मन के दू किसम के बाजही। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के ह? सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा माता मन के। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म अउ त कति ल हवा जही। छेका नी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। अरे रत्ना, खोल दरवाजा, ए रत्नावली। कहाँ के? तो नींद परे हे। ओतके जुवार बिजली मारिस ना, त ए परवल, ए परवल एक ठन सांप लामे रहय, बड़े बड़े सांप होथे। हाँ, हम जगन्नाथ गेन तब देखेन सांप, नंदन कानन में किंग कोबरा। हव, इहाँ ले वहाँ लाइट असन लंबा रिहिस होही। त नी नहाक दी, ए छत ले छत। ता बड़े बड़े वो सांप लामे रहय गा, "वाह रत्ना, कपाट खोले ल झन लागे, कहिके डोर बांध दे हस वो," कहा। वो सांप के पूछी ल धर के चघ गे पठौवा डहर। अउ पठौवा बल उतर गे, रत्नावली सुते हे, तेला छीस गा, सुते आधा रात के तेला छीबे, नी घबरा जही गा, "चोर, चोर, चोर," किहिस। अउ चोर किहिस तब तो कथे, "चोर नी हों, तुलसी हरों तोर, मार गारी खवाबे का।" कइसे? अई, आधा रात के ते कइसे महाराज? अउ फाटक तो लगे हे, कति ला? वाह, ते तो डोर बांधे रहे, टार दई नी बांधन, नदी नरवा, वाह, ते डोंगा भेजे रहे, चल तो देखाबे कि जाग देखथे, तो लड़े रहे आँखी कान ला। ई डोंगा हे, ये लाश में बुड़ जाते त मर जाते, हे नी? कामे आय कथे, ते डोर बांधे रहे, वो सांप ह एती लहुट गे रहय, पूछी ल धर के झिकबे त नी घबरा जाही गा सांप ह, कोन रे मोला खींचता हे कही। ओती देखना, वो सांप निकले। कइसे? सांप ला देखिस, कथे, "देखे, अब ये चाब देतिस ते प्राण निकल जतिस महाराज। धिक्कार हे तोर प्रेम में, मैं तो जीवन भर बर तोर संगनी बने हों। माता पिता तोही ल दान कर दे हे, अउ तोर सेवका हों, एक रात बर मोला त्यागे नी सके महाराज। बाम्हन घर जनम धरे, साधु महात्मा के संगत में रहे, वेद के पाठन करइया हों, हे नी? अउ एक रात बर मोला त्यागे नी सके, हाड़ मांस के पुतला बर अतका आसक्त हो गेव। धिक्कार हे आपके प्रेम ला, अइसने काम करहू त नाम रोशन होही वो। तोर माता जी प्राण ल दे दिस अपन, हे नी? तोर बर मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। अइसने काम करबे त नाम रोशन होही महाराज।" अइसे कहि किहिस नहीं, रत्नावली किहिस ते तुलसीदास रो डारिस गा, "वाह रत्ना, ते आज ले मोर गुरु बन गे वो।" हे नी, अइसे ज्ञान बता दे, ते मोर नारी नहीं हो, ते मोर गुरु आ। देखाव, रत्नावली घलोक रो डारिस, "वाह महाराज, आज नारी के बात ल कोनो माने नहीं, लेकिन ते मोला गुरु पद दे दे।" देखाव, हे नी, सत्य बात कहाथे ना, त नानचन लइका कहा तहू ल मानना धर्म हे। वो सत्य बात बोलत हे ना। ये दे। अउ जहाँ ज्ञान मिल गे, उही गुरु के रूप हे। आजकल हमन नारी के बात मानथन, नी माना। झन जाय कर वो संझा संझा सिंहपुर डहर। एको झन ठेस ठोसा दिही, पता लग गे। अइसे कभी, "वाह, हमन नाने हमला समझाबे रे।" या, अउ जादा कबे दे दनादन, दोय दोय भका भक शुरू हो जाय। लेकिन वो नारी सही कहाथे का, मत पी कहिके। लेकिन मानन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास मान लेते, तोला गुरु मान ले। हाँ, रत्ना, अउ दे भिक्षा, आज ले मैं हा, हे नी, वैराग्य साधन करहूं किहिस नी, रत्नावली भिक्षा दे लग गे ओला। तब ते बने करे वो रत्नावली। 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 ये बात हे, रत्ना भिक्षा दे लग गे। आधा रात के तुलसीदास महाराज उही यमुना नदी तीरे तीर चले लग गे। कहाँ? कांसीपुरी। ता गा भिक्षा लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते अरे कांसीपुरी जी पहुँचे हैं। अरे अस्सी घाट निवास किए, अरे भगवान नाम जी जपते हैं। सुंदर अस्सी घाट में जाके निवास करे हे, वैराग्य साधन करे, अस्सी घाट गंगा किनारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काशी में, हाँ, शिव जी की नगरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए काशी शिव जी अपन त्रिशूल में बसा हे, शिव जी प्राइवेट नगरी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए ऊंचे निवास करे लगे गंगा के टाप में, अउ गंगा ओकर कइसने हे, धनुष के आकार में हे वो गंगा, धनुष के आकार में, एकर सेती काशी के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी त्रिशूल में काशी ल बसा हे, ए गंगा उहाँ निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो गंगा जी में लटपट बाँचे हे महूँ काशी में। उहाँ किहिन गा डोंगा वाला मन, "चल ना, वहाँ बीच में संगम में प्लेटफार्म में ऊंचे नहाबो महाराज," कथे। "चल भई," कि हमें प्लेटफार्म बनाए होही नहाए के पचरी मचरी कहिके। अब गंगा यमुना मिलन हे, तरी डहर ले सरस्वती आए, तीनों जगह वो संगम में लेगी। अब दू ठन डोंगा रहय, ई प्लेटफार्म में कि इसमें तरी में पटनी ठेसाए होही, जझरंग ले कूद पारे में। सन के होता था गंगा हे। अब वो डूबकइया आदमी नंदिया नरवा वाला तब बाँच गे। साँय निकल गे वहाँ, नी सकन ददा कहे। घुसिया गेंव मैं, कइसे इसने प्लेटफार्म हे। अउ सोझे मोझे होतिस डढ़ियारा तरी डहर चल देतिस तो। ओकर बबा नी बाँचतिस, गंगा बहात हे तेमे। अथाह गंगा। कइसे? नहीं, डोरी ल बाँध देहेन महाराज। उसने धोखा देबे जी, प्लेटफार्म हे कहिके। बताए करो, डोरी ल धर के उतर कहिके। अब डूबकइया हो गेन त बाँच गेन। हे नी, ये तो गए, कांसी के पूरा हो जाए रहितिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उहाँ देथे तहन पूजा करे बर, ये 150 के थारी, ये 200 के, अउ कतको खोय दे। एक झन दूध वाला आगे, डार दे कथे, डार दे, अउ डार दे, दे, तीन चार घाव डार दे, दे पइसा कथे, काय के, दूध के, त ते डारे के, डार दे जी के। वो मतलब बेमझाव में हे गा, है नी, ते डारे के का, मैं मांगे हँव का? हाँ, हाँ। त ते डारे के हे नी, हाँ, त डार दे। अइसे कहा, ओमन घबरा गे गा, नी मैं जियत हन महाराज, त धर। अउ उहाँ ले डोंगा वाला हमन ला लानिस न, उहाँ खोराक तान, वो डोंगा वाला कहाथे, नी, अब राम जी ला केंवट ह पार करिस हे, त अइसे किहिस वो। कहीं देबे कहिके मोला कहत रहय। त मैं त कथा बोलथंव भइया। अउ राम जी हा ला पार करिस केंवट हा, उसने कहाथस का? हाँ, कथा म होइस तइसने। हाँ, महूँ कथा बोलथंव, अउ मैं जानत हंव कथा म का होहे तेला। केंवट हा पार करिस हे, अउ भगवान ओला देत रिहिस हे, केंवट हा नइ राखिस, ओला फेर वापस करिस, त मैं तोला पइसा देत हंव, वो पइसा ल मोला फेर देबे तेहा, अइसे केहेंव। नहीं, उसने नइ बने। त काबर कथा बोलत हस ते, मोला घुमात हस? सोच भाई, पइसा दे कहिके, अइसे केहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो भाई धर्म जगह म जाबे नी तब बड़े। हाँ, जगन्नाथ गे रहेन त हमन ला नी रोके। चोवा चंदन उसने लगे रिहिस नी। हाँ, एक झन पंडा अइसे कहिके नी करिस हमन ला, सोच गेन हम। अब जानथे एमन, एमन तो ला नी सकन ठगे ल ददा कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केदारनाथ, बद्रीनाथ, जहाँ भी जात हन, हाँ, भगवान के दया हे, बिल्कुल अभिषेक करबो, मोला लाइन लगे ल नी लागिस। दिन भर भले रेंगेत रेंगेंव, एके ठन गलती होइस मोर से, केदारनाथ में। हमन खड़ऊ पहिरइया, रात दिन खड़ऊ पहिरत हंव, लकड़ी के। अउ केदारनाथ यात्रा गेंव तब कथे, "वाह, दिन भर रेंगे लागही महाराज।" अउ डोंगरी हे नी, दिन भर के रद्दा हे, तो खड़ऊ नी बने, बिछलही, कइसे करबो? त तो बस जूता ले देथन किहिस गा। साथे साथ में महूँ जूता पहिर पारेंव। अब पानी रझ रझ गिरत हे, 9 बजे के रेंगे के शुरू करेन, ते 7, 7:30 बजे आरती के जुवान पहुँचेन केदारनाथ। हाँ, ठंडा ले घंटी परी ततका जुवान अल्लर के होत ले। कइसे? उहाँ ऑक्सीजन कम हे, बीमारहा रहिते नी बाँचे। हमर सन एक झन व्यापारी गे रिहिस मोट डांड़, वो कपूर ल सूंघे रात का, मैं कहा, "ये मर जाही त हमला झंझट हो जाही।" तागा बदनाम, तई नी, उहाँ ले उतरे हन, दर्शन करके जूता ल हेरेंव नी, दोनों नख खस ले निकल गे। ये अंगठा के नख ह, उही दिन के चिन्हा हे। अभी चरण पखारे त आधा आधा नख आवे नी, ऊपर के नख निकल गे। केदारनाथ के फल हे, मैं जूता पहिरे तेके सेती। रात दिन ते ह खड़ऊ पहिरत हस, नी तो ओह जूता पहिर के आए हस मोर करा कही। भगवान सजा दे दिस, उहाँ ले उतरे हन, जूता ल हेरे, वो नख ह उसवा गे गा। दिन भर के बरसात अउ दबे रिहिस हे। खुल गे, नख निकाल के खा ला खाली, जा। मैं केहेंव मोला सजा मिल गे भगवान, आज ले तोर जूता के पाँव परत हंव, केहेंव नी पहिरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, वहाँ बद्रीनाथ, केदारनाथ, लेकिन भगवान के दया हे, आगे हमन चढ़त जान, पाछू भसकत जाए। एक ठन गोटी नी गिरिस हमर आघू में, उतरेन तभो पाछू भसके, आघू में एक ठन गोटी नी गिरिस। बद्रीनाथ गेन, जगह जगह भसक जाए, हमर जात ले साफ हो जाए, गाड़ी जात ले नहाकेन, दर्शन करेन आए, तभो उसने हो गे। जइसे हरिद्वार आए हन, 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन आज ले ना पता हे। मैं केहेंव, जय भगवान, नान दे ददा। काबर? इतनी नरियर झोंके रहेंव, शिव पुराण के। अइन उधार मर जातेंव तो काला शिव पुराण कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया हे, आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो मालिक के कृपा होगे तब आबे, ओकर दया नहीं तो वो तो अइसे ठाड़ पहाड़ हे, हमर डहर के पहाड़ ह अलग हे, ओती का अलग। वो उहाँ ल गिरही गोटी नहीं, तुहिच ल परही। अब एक ठन भसकी ते समझ जा, जड़ंग ले गिरथे। हमर डहर के डोंगरी में ते कतको आदमी चघ जा, उहाँ पच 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 पानी पच पचाथे, रेती असन हे। भस ले एक ठन भसकिस नहीं, त गड़प ले गिरही तो गाड़ी बाँचे न कहीं बाँचे। घोड़ा में चघबो कहत रहे, मैं नी चघंव, काबर? वो भसकही त घोड़ा सन में कहाँ त कति जाबे? अइसने रबे त कन्हो तहार कूद देबे। अउ घोड़ा झड़ंग ले गड्ढा में कूद दिस त अइसे कर खइहा तो, मैं नी चघंव बाबा, तोर पाँव परत हंव केहेंव, जान देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीर्थ यात्रा जाके ते अपन आप ला दूसरा ऊपर चढ़ाई होबे तब का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कभी भी जाओ तीर्थ यात्रा तो सात्विक विचार से। तुलसीदास ऊंचे निवास करिस, शिव जी कृपा कर दिस, रामचरित मानस के रचना कर तुलसीदास। कथे मैं का बोध महाराज, ले मैं कृपा कर। सपना में बतात जाय, तेला तुलसीदास लिखत जाय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस तैयार होगे। बड़े बड़े पंडित मन आगे, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर। त हम थोरे कहत हन ददा, नहीं, हम परीक्षा लेंगे। कहाँ? विश्वनाथ मंदिर में। चलो, रामायण ल तरी में राख दिन, ऊपर में ग्रंथ, उपनिषद, वेद, पुराण सब रचा हे। सुबह जे शिव जी सहमति दे दिही, ओकरे महत्व हे कि तारा ल जर दिन आगे, बिहनिया खोल के देखथे, त सब ले तरी में रहय, रामायण के ऊपर में रहय, अउ शिव जी दस्तखत कर दे रहय, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के रस भर गे रामायण में। तुलसीदास के चरण में गिर गे बड़े बड़े पंडित महाराज, तिही लिखे तेकरे महत्व ज्यादा हे दादा। तब वो लिखे हे ते काकर हे, वो तो शिव जी बताय। अउ शिव जी ल बड़े प्रवचनकार कोनो हो सकथे, कोनो कवि हो सकथे? त रामायण ला शिव जी के रचना हे, रचि महेश निज मानस राखा। तुलसीदास अनुवाद कर दे, लिख दे छत्तीसगढ़ी में। शिव जी संस्कृत में बोलिस देववाणी में। कइसे? हाँ, ओला लिखने वाला वाल्मीकि महाराज, ओकर बाद फेर के दे, जेला हमन पढ़त हन। त रचनाकार कोन हे? शंकर जी। अउ शंकर जी बड़े अउ कोनो रचनाकार हो सकथे? त एकर सेती एकर महत्व हे ददा। छह शास्त्र, 18 पुराण, नव व्याकरण के रस रामायण में भरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुनिया के तारे बर उपाय बना हे। पार्वती कथे भोलेनाथ, मैं गंगा ल चैलेंज कर रहे हंव, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। ये त दोनों गंगा शिव जी से प्रदान होइस। शिव जी के जटा ले मानस गंगा निकले हे, ओमे तन पवित्र होत हे, अउ ये गंगा शिव जी के हृदय से निकले हे, एमे आत्मा पवित्र होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवात्मा जतका भटकत हे ना, एक कथा में, हाँ, कथा में, हाँ, मुक्ति मिल जाथे, बोले ये पावर हे। एकर सेती भगवान के कथा होथे दाई ददा, भागवत कथा, पुराण कथा, शिव पुराण हो, भागवत हो, रामायण कथा हो, कथा भगवानेच के का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे मुक्ति प्रदान होथे, तब परीक्षित ला 7 दिन के भागवत कथा सुनाई। कइसे? मरना सत्य हे रे भइया, मरे बर मरबे, कथा सुनबे तभो मरबे, नी सुनबे तभो मरबे, लेकिन कथा सुन के मरबे तोला मुक्ति मिलही, तोला डर नी रहय। बात अतकी हे, हे नी? ओतका दिन ले डर्रात रहिस परीक्षित ह, मोला सांप चाब दिही कहि। अउ कथा ल सुनाइस सुखदेव नी, मरना सबो ल हे, ला ना चाब, का होही किहिस। तक्षक नांग आइस तेकर स्वागत करिस। देखव, तो भाव ये हरे के कतको, हे नी, दुष्ट आत्मा हे ते कथा श्रवण करही नी, तोला मुक्ति प्रदान होथे दाई ददा हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन तो सुंदर। हाँ, माता जी अहिल्या माता के प्रथम पुण्यतिथि के अवसर में भगवत कथा का आयोजन हो रहिस हे। अउ कृपा होही भगवान के, ते अगले साल के 3 दिन बर रखबो इहाँ कथा, 3 दिन के पुण्यतिथि में दिन भर चलही। मैं बता देत हंव, काम बूता बंद करे लागही त सकहू। 10 बजे बइठबो, पहिली दिन शाम के आबो त कलश यात्रा गांव भर, अउ उहां ले भगवान के स्थापना। ओकर बाद बिहान दिन 10 बजे नहा खोर के आओ, भात खा के 10 बजे बइठबो त 1 बजे आरती, भंडारा म भात खा। उहां ले 3 बजे बइठबो, 6 बजे आरती, तोर घर में भात खा। अब दिन भर इहिंचे थोरे खाहू, घर में भात खा। उहां ले फेर बिहान दिन 10 बजे तोर घर में खा का, हे नी, 1 बजे फेर आरती होही, भंडारा म खा। उहां ले 3 बजे फेर बइठबो, 6 बजे आरती होही, घर में भात खा, हे नी। अइसे 3 दिन तक चकली, आखिरी दिन पूर्णाहुति, चढ़ौतरी, ओकर बाद नगर भ्रमण। अउ भगवान के कृपा होही 3 दिन के, अगले साल पुण्यतिथि में रखबो। हाँ, तब आनंद ही देखबे, आसपास के गांव जुड़ही एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भाव से कथा रखे रहेन अउ बड़ा धन्यवाद हे हमार पप्पू गजेंद्र जी, ओकर सुपुत्र ला, जे लगे रहिन हे रोज, अउ नी फोन दू चार दिन में लगाते रहे, महाराज जी, हमर घर के कार्यक्रम अब ठीक हे, बनही, काबर नी बनही, ओकर दया होही, हे नी? अब वो समय भी होय रहतिस, लेकिन वही कारण होगे। अब अच्छा निकले के समय 2 बजे, अउ ओकर देहांत होइसे, अउ गांव प्रमुख सियान अउ कलाकार रहिसे, ओकरे मन से सब, तो वो में दसगात्र में रुकना पड़ गे, हे नी? अउ हमर, हाँ, पोखन लाल गजेंद्र जी ले धन्यवाद हे, जे अपन धर्म पत्नी के पुण्यतिथि में सुंदर भगवत कथा का आयोजन करवाइस। अउ विशेष धन्यवाद आप मन ला, जे अतका ठंडा में तुमन कथा सुनत हव, हे नी? नी त आजकल नी सुने सुने, चल रे, सुतबो ते। इहाँ आँखी मुंदात हे बहिनी कही, लेकिन भगवान के दया, आप मन सुंदर कथा श्रवण करेव अउ सब कभी समय लगही त फिर कथा आप मन ला श्रवण करवाबो। तो चलो आरती में आ जाओ सब परिवार, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। आपो मन खड़े हो जाओ आरती में, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अइसे एक झन उसने टूरा रहा, मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन, चल लड़की देखे, झन गोठियाबे केहे रहा हे, काबर ओ टूरा रहा हे, तोतरा, तोतरा हे, अच्छा तय होत रहा हे, ये तोतरा देगा, अउ तोतरा हे तहन कैंसिल हो जाय। टूरी मन कहा, हमन नी जान तोतरा मोतरा बर। 4 साल होगे लड़की नी मिलिस, ये तोतरा टूरा अउ किहिस ओला सियान मन ला, ये धाव तलोन गा कतनी जान, हमर जबान ला काटत दो कहा, हे नी? बर बिहाव होत रहतिस तहन जीवन भर तोतरात रहते। आघू ल गोठिया देथा। ये दारी नी दोथी, हाँ बाबा, किसी आखिरी बार। अब ये दारी कहीं कैंसिल होई, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन। अउ गिन गा, इहिचे आगे अंजोरा में। लड़की देखे ला, जोरदार लड़की, मोटा, हाँ, दम्मा, दम्मा सही पानी दीस, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। सियान। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। तो कैलाश में शंकर जी के निवास हे, शिव जी के निवास ला का कथे जी? कैलाश, लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अधर्मी मन के लाश ल डोंगरी बना के शंकर जी ऊंचे बइठे हे अउ माला जाप करत हे। एकर सेती श्रीनिवास ईशान ल कैलाश कथे। अउ कैलाश ह शास्त्री नाम हे, इतिहास भूगोल में खोजबे नी त हिमालय के ऊंची चोटी ल माउंट एवरेस्ट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश का नाम हे शास्त्री, वेद पुराण में वर्णित हे। संत महात्मा मन कथे अधर्मी मन के लाश ला शंकर जी डोंगरी बना के ऊंचे बइठ के माला जाप करत हे, एकरे सेती ओला महाकाल कथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। शंकर जी बइठे हे, माला जाप करत हे, पार्वती मैया नावन नेवन नी नाने हे। देखो गृहस्थ जीवन के बात, कइसे गृहस्थ में पति अउ पत्नी कतका जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुमति रथे तेकरे घर में आनंद हे। ये छेना लीज कर राखे हे का? हाँ, वो लेग दे दादा, ओला नी सकन हम। हाँ, वो हदा लेग दे। कलाकार बर खतरा हे वो। हम मोर बर तो मैं नी सकंव। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगातार रोज प्रोग्राम, हाँ, चलत हे अभी शिव पुराण। हाँ, कल समापन होइस हे, हाँ, बिलासपुर, हाँ, से वहीं से आए हन, हे नी, रात में सुबह पहुंचे हन। आज इहाँ, अब वो दारी तो फेर अब दुर्घटना हो गे, ओकरे से फेर नी आ पाए। एक देहांत हो गे, एक बबा के, अब वो दिन गड़बड़ हो गे। तो आज भगवान के दया आज रहिस हे ना, अब जब ओकर कृपा होथे तभे होथे, हमर सोचे ल का होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की कृपा हे। हाँ, जबे शरीर साथ नी दिही तभे मैं नी जांव, नहीं तो चल देथंव। अउ वो गुरुजी के ओकर भांचा घर गे रहेन, सिंहपुर वाला, हे नी, नवा गांव में खांसी, पूरा कार्यक्रम भर खांसी, वो गांव के मन डॉक्टर मन सिरप दे रही, वो सिरप ल पियत जांव, बोलत जांव, हे नी, 10 मिनट बाद फेर बने होय, फेर खांसी, अइसनेच में कार्यक्रम निपटाए। अब कथा हे भगवान के, अब चल देन तो होबे करही, ये बात हे। तो भगवान के दया निरंतर कथा प्रसारण चलत रथे, कृपा हे भगवान के। अब आज माता जी के पुण्यतिथि, अहिल्या माता, हे नी, गौतम ऋषि के पत्नी के नाम अहिल्या रिहिस हे, अउ राम के ओकर विशेष कृपा रिहिस ओकर ऊपर। देखव, हमन भले कथन गा, ओकर उम्मर नी हो रही, चल दे रिहिस, लेकिन भगवान जे बने रथे नी, तेल जल्दी बला लेथे। कहाँ ते रहे रबे रे मृत्यु लोक में, चल हमर साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, 100 साल जीना महत्व नहीं हे, हे नी? विवेकानंद 40 साल जीस, लेकिन आज ओकर आदर्श ल सब जियत हन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देखव, दुख तो होथे परिवार में, एदे चीज हा रतिस तब कतक होतिस। देखव, ये भाव हे हमर मन के, प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन अभिमन्यु 16 साल बार आय रिहिस, भगवान के भांचा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भांचा असन के उम्मर ह 16 साल रिहिस हे, अउ जब अभिमन्यु के छट्ठी होइस ना, त कन्हैया के रिहिस भांचा, तीन घांव मरबे तोला जिया दूहूं किहिस। देख, वो 16 साल बर आहे, अउ कन्हैया का वरदान देथे छट्ठी में, तीन घांव मरबे त तोला जियाहूं। त तीन घांव अभिमन्यु अउ मर गे, तेल भगवान जियइस, अउ चौथा घांव ओकर मर्डर करिस। तब ओकर कका बड़ा मन, तब मरिस 16 साल। त देखव, हे नी, ये जीवन हे नी, ओकर ऊपर हे भाई, काकरो कहे ले कोनो मरे नहीं, काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, न काकरो कहे ले काकरो विवाह नहीं होय। ते विधाता बनाय। अब ओतकी दिन बर आय रिहिस हे, अब ओतकीच बर आशीर्वाद दे बर आय रिहिस हे। वो पुण्यात्मा जीव हे। हाँ, जे भगवान के चरण में चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी तेती दिन हमन जियत हन ते बहुत पन हे। ये पार अउ कलजुग आही नी, त कोन जनी का होही ते। बात समझ आत हे? पहिली जीवन जियत रहिन ते सियान मन ला देख लव, अभी हमन जियत हन तेला देख लू, अउ भविष्य सोच के देख लेते का होही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा पुण्यात्मा जीव हे माता जी अहिल्या, जेकर पुण्यतिथि में हमन आज कथा में आए हन। तो चलो ताली बजा के भजन कथा आरंभ करबो। सब ला हाथ ऊपर करके भजन करना हे। सबके बानी भगवान के नाम अउ हाथ में ताली होना चाहिए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। ओला बता दे, राधे राधे के हाल कहते होते। अंते एती नी देखस वो, अंते ल देखथस। कथा म रहा ध्यान ह दाई हो, भले अतकी झन हन लेकिन बने सुनाव। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे अउ भगवान के नाम गाना हे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो पार्वती शंकर जी नावा नेवा नी नाने हे, आँखी मूंद के शिव जी बइठ गे, न ओकर संग गोठियाइस नहीं, न ओकर हाथ के पानी नी पीस। देखव, नावा नेवा नी नारी नाने हे, बर बिहाव करके, अउ नी गोठियाही पति हे त जीवन बिताहू, तुमन बिताहू का? अउ मुड़ी ला डोलाव पथरा हो, ददा मन नी गोठियाही त समय बिताहू का कथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नी करत ते काबर शादी करे? एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 10 साल बीत गे। अउ 10 साल बीत गे, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नी करत ते काबर शादी करके नाने? 10-10 साल ले पति नी गोठियाही त नारी जीवन बिताहू? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। एर्री माखुर फोसको तोर असन कतको कहिके। अई कइसे आगे बेटी? कथे मुड़ी ल डार रबो, हाँ, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन पार्वती कसम खा के आहे, महाराज, जब तक ते आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बेटी माई मन ला समझा के भेजे माता मन, देख बेटी, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे आ। हमन लाज ला राख लेबे बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे। अब जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी। पहिली के बेटी माई मन ल सिखोय माता मन, अउ बात ल धरे। आजो काल के बेटी माई मन ल सिखोथे दाई मन, लेकिन आजकल के सिखौना अलग होगे। अच्छा बिदा करही ततकी जुवान कही, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के, हमन तोर पापा सन आबोन कथे। त ते बेटी के जीवन ल बिगाड़त हस, ते बनात हस। कइसे? मइके के बात ह ससरे म झन जाय, ससरे के बात मइके म झन जाय। तोर गृहस्थ जीवन, पति अउ पत्नी के बीच के बात ला दूसरा ल बताबे त तोर घर ह थोरे बने रही भई। आजकल उही चीज हे, अउ ओकरे सेती घर परिवार टूटत हे। तो सुमति राखव, अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में संपत्ति के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन आनंद, हाँ, उम गे हे, रोए लग गे रोज गा, भगवान मोला बर बिहाव करके नाने, 10-10 साल हो गे, आँखी कान मूंद के बइठ गे, प्रेमे नइ हे त काबर शादी करके नाने, एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, 10 साल। हाँ, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा गोठियाही समझ ही, हाँ कहिथे। बइला हो, ओ भाई हो, ओ, अउ सांप अत सो, एती ल देखना, अउ सांप निकले। अंते ल देखथस, ध्यान एती रहाय, अंते मत देखाव, अंते देखहू त नी समझाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे भोलेनाथ, का दुख धरा दे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी में दू ठन चीज देख डारिस शिव जी में, कोन ह? पार्वती ह। एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो, पार्वती कथे, "अई संसार में एला गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, चाहतिस ते धतरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे।" एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा में एक झन मई लोगन बइठे हे, घरवाली सन गोठियात नहीं, अउ घरवाला के तरवा में दूसरा मई लोगन चघ गे। ओला देखबे सहिबे, तुमन सहू का? अभी तुमन कथा सुनत हो, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला वहाँ सिंगपुर बइठार के लेगही, तेला देखबे त सहिबे का कथा? वो देखही त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नी चले। कइसे? कते दुखही ल बइठार के लानथस। अरे वो तो बहिनी, वो काकी के टूरी हे, कथा सुने ल आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका हो गे, ये कोन ए हा? है नी, हमर सन गोठियाय न बतराय, अउ एकर घर तरवा म कोन कोन मईलोगन ल बइठारे, ये कब आंखी उघारे, तेला पूछंव। पार्वती के दिमाग गरम हे गा। एक दिन शिव जी तपस्या टूट गे, अउ टूटिस तब कहे लगे भोलेनाथ, हाँ, मोला प्रेम नी करत ते काबर शादी करके लाने? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नी करहूँ, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस शिव जी, है नी? हाँ, त एक दू ठन मोर मन में संशय हे महाराज। कइसे? ए तरवा म बइठे ते मईलोगन कोन ए? अउ तोर अघवा के बुकिंग रिहिस ते हमला शादी करके काबर लाने? कोन ए बोल? अइसे किहिस नी, पार्वती कथे, तोला शंका होत हे वो पार्वती? हाँ, ओमे शंका का बात हे? आँख कस आँख दिखत हे। कोन ए वो मईलोगन तेला बता। तब तो कहे लगे, त तिही पूछ ले न भई कोन ए तेला, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, तोला बइठना च रिहिस हे, ते मोर मालिक के चरण मेर बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन ए ते ह बोल? अइसे किहिस गा। त बइठे ते कोन ए ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। कहे लगे, कोन ए जटा म बइठे हे ते मईलोगन? तब तो कहे लगे, पार्वती जानना चाहती है? कथे, हव, त तिही पूछ ले न भई। तब कहे लगे पार्वती, कस वो बहिनी, तोला बइठना च रिहिस हे, ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन ए ते ह बोल? तब कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। किहिस नी, घेरी बेरी ये गंगा, वो गंगा, एकर करेजा म तो आगी बरत रहे, वो कहाँ गंगा वंगा ल समझ। पार्वती घुसिया गे, ये गंगा, वो गंगा कथस किहिस। है नी, वो तो झगरा म तैयार हो गे ददा पार्वती। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। वो छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन के 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कही। ता दोनों म बात ठन गे, है नी? हाँ, ये गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा ल चैलेंज करत हे पार्वती, ये गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अउ उसने किहिस नी, तब तो गंगा कहे लगे, "फोकट के चल।" हाँ, हाँ, कहे दोनों में ठन गे। अब माता मन झगरा होइस त शिव जी जम्मो गांजा के नशा उतर गे ददा। शिव जी कथे, "हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं।" कइसे? एक ठन अउ संशय हे महाराज, का? ये का मुड़ी के माला ल पहिर ले, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी, संसार में हमर बेइज्जती कर दे। हाँ, ये पार्वती घर वाला काला जागथे दई, भूत ल जपथे, परेत ल जागथे कहिके। हाँ, ये का मुड़ी तेला बता। शिव जी कथे, "जानना चाहती पार्वती?" अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त काकर मुड़ी हे? कथे, "सुन, न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी?" कथे, "तोर मुड़ी हे।" पार्वती कथे, "हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी?" शिव जी कथे, "पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम।" पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरथंव। ये तोरे मुड़ी के माला हे। 1, 2, 3, 4, गन। शंकर जी अइसे पति हे, जे अपन नारी के मुड़ी ल पहिरे। आज तक उसने कोनो पति होइन, शिव जी सही कोनो पति नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृहस्थ जीवन आरंभ करना हे। हाँ, हमर भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सिन्हा मुर्गी फार्म अंजोरा वाले की ओर से 20 रुपए द्रव्य दान अर्पण। एकर मुर्गी अभी नहीं बेचाय होही, त 20 रुपया ल देत हे। अउ कतका किलो हे ओकर? है? 160 रुपया। नहीं, अभी बाढ़े नहीं होही गा, बेचारा अभी दाना खवात होही। अउ फेर वो चितवा, चितवा पैदे हे कथे ओकर फार्म। हाँ, उनका न्यूज में डाल दे रहिन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी मन के ओर से द्रव्य दान भगवान, हाँ, आशीर्वाद प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पार्वती मैया कहे लगे भोलेनाथ, हाँ, ते मोला प्रेम नहीं करा तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। ये का मुड़ी हे? कथे तोरे मुड़ी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी अपन, है नी, पार्वती मैया जे घांव मरे ते घांव कर मुड़ी ल गूंथ के पहिरे हे। आज तक कोनो उसने पति नहीं हे, न उन्हों पार्वती असन कोनो सती नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक प्रेम। तब पार्वती रोए लगे, प्रभु, तब मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों वो। कइसे? अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कहती, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत पान करे हूँ, एकर सेती मोर मरना नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लगे भोलेनाथ, ते मोला प्रेम नहीं करास, अउ प्रेम नहीं करास तब तो मोला मरही बना दे। प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे पार्वती, तुमने राम नाम का चाहनाच नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ले कोनो ल थोरे दे देबे रे भाई, अब मांगही तब देबे। त अब तो कहत हों प्रभु, अब तो दया कर दे, कृपा कर दे, महूं ला अमर बना देते। तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे। कइसे? ये रामचरित मानस ला, हाँ, ते रामचरित मानस ला देवैया कोन हे हमन ला वो? कोन प्रदान करिस कस? रमेशरी हे? मार गारी खवाहू का? पार्वती मैया। अरे पार्वती बोलतिस नहीं त शिव जी थोरे सुनातिस, अउ नहीं सुनातिस त हमन पातेन कइसे? इही कथा ल सुनिस त पार्वती अमर होइस हे, अउ आज दूदी जगह ओकर पूजा होत हे। है नी, चैत अउ कुंवार में, नहीं तो ओकरो काठी पर जाए ददा, ओकरो मृत्यु हो जाए, अउ ओकरे मुड़ी के माला ल पहिरे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा म पावर हे, है नी? जियत हन त तरबो तरबो, जेमन मर गे हे, भटकत हे आत्मा, वहू तर जथे पावर। भागवत कथा म धुंधकारी जीवात्मा जतका रथे ना, वो धुंधकारी कब के तर गे, तभी बांस मन में नरिहर बांधे रथन ते का के। वो दूसरा प्रेत आत्मा मन के, जेमन भटकत हो, तेमन आके बइठो ददा, अउ तर जहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त कथा में पावर हे दाई ददा हो, जियत हन तेमन सुनबो, तेमन तो तरबे करबो। कइसे? जेमन भटकत हे, ते जीवात्मा मन तर जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया उही कर ले अमर होगे, अउ दू घांव पूजा होथे, चैत अउ कुंवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ए बात, तब आथे हर परब में, हे नी, अभी नवरात्रि बीतिस हे, तब मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो। हाथ ऊपर जोरदार, तुंहरो घर दुर्गा माता बेटी बन के आए। हे नी, बेटी बनही ते नानमुन बात हो, लक्ष्मी हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल कथा सुना दिस। पार्वती कथे, भोलेनाथ, दुनिया में मैं अमर बन गेंव, लेकिन भवसागर ल तरे बर मैं गंगा ल चैलेंज दे दे हंव। कइसे? मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। यहू बानी सफल कर देते प्रभु, किहिस तब तो गंगा, हाँ, के बात ल सुन के शिव जी कथे, पार्वती, अतका पावन गंगा हे, तेला ते चैलेंज कर दे, नानमुन बात हे, ओकर बर लीला रचे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी लीला रचे हे। अरे चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर गांव जी। राजापुर गांव जी। आत्माराम दुबे, जय हो। आत्माराम दुबे अउ हुलसी महारानी। हुलसी महारानी। आत्माराम दुबे, आत्माराम दुबे अउ हुलसी महारानी। हुलसी महारानी। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे गणेशी बाई अंजोरा से 10 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। डॉक्टर नोहर सिंह साहू परिवार, हाँ, सिंहपुर के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विदेशी राम निराला, उमेश, हेमा, नोमेश, उर्वशी, इकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीआरपीएफ जवान, हाँ, खमेश्वर सिन्हा अंजोरा वाले के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, अउ राजापुर गांव में एक ब्राह्मण निवास करे हे, ओकर नाम आत्माराम। माता के नाम हुलसी, बाल बच्चा नइ हे गा, ब्राह्मणी। जइसे पति हे तइसने पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बिरले मन ला जोड़ी मिलथे उसने। पति जइसने हे त पत्नी बने। कइसे? हाँ, बिरले बिरले घा। हाँ, नहीं तो पत्नी उपास हे त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही हो। कइसे? उसने देखे ल मिलथे। आज करवा चौथ हो, कथे, ओकर तो पूरा चौथ हो गे, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। बिरले घर जोड़ी मन बने मिलत हो। हाँ, साफ रहा हे, अउ कम ज्यादा मत करना। अइते रबे त नी बने बाबू, वो अपन कैटेगरी ले लियो। एला कम ज्यादा मत कर, भले कम रहा हे लेकिन साफ रहा हे। सुनत हन तेल बने सुने, हे नी? वो हिसाब से मैं बोलहूँ जी। अब ते कम ज्यादा करबे त फेर गड़बड़ हो। हाँ, वो बक्सा तीर में हे, ज्यादा समझत हे। मैं बने कहाथों मैं, वो सब ले ज्यादा तो समझही, काबर वो काने तीर में हे ओकर। कतका जुआर बढ़त हे, कतका जुआर खंगत हे तेल। वो गणेशी माता बतात हे। तब वो भाई समझत हे, तब पैसा दे हे बिचारी। बात समझत हव नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल सब समझथे भैया, देख, अब सब घर में डेक बक्सा हे, कतका आवाज में खोलना हे ते बहुत समझत हे। हव, अब सब एडवांस हे दुनिया हा, भोरहा म कोनो ल ठगबो कबो त नी सकत, नी सकत ते हा। वो सब झन मोबाइल धरे, कतका म बढ़थे तेल वहू जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो देख के बढ़िया सिंपल भले रहा, लेकिन क्लियर रहा आवाज, ज्यादा घेरे घारा मत रहा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त पति अउ पत्नी में सुमति राखव, बिरले जोड़ी मन बने बने होही। अउ जे पति बने हे, अनुकूल हे ना, त भगवान के धन्यवाद करो, ददा, अइसने मोला पति मिले हे कही। त, हाँ, जे दिन उपास रही नी, ती दिन पी कथे अजरहा मन। कइसे? जेकर घर पति बने हे, पति बने पूजा पाठ हे नी, त वो पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो, कथे, ते मरत रह, रहे रह, हमन नी रहन। ये, हमन कमाबो धमाबो, तोर सेती उपास रबो। या, कई झन खवई अउ कमईच में मर गे ओमन। कभी नी जाने भगवान के पूजा पाठ, अइसने झलोक हे। अउ कोनो घर पति पत्नी दोनों बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे ब्राह्मण तइसने ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ उपास धास गा। हव, अब माताच मन भारी उपास रथे। ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिस वो, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुराल चल दे, तेला कहाथे कई झन माता मन, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रथे हों या। त उदान नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन नल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा म रही चले हे गा। हाँ, सास ला लुगरा दे तहन उपास रहे। कइसे? कम लुगरा उपास चले हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेरवेट दे दे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। दाई मन तीजा के दिन मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटराक नानथा। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे त घुसिया जाही, "कहाँ जात हस ओ?" कथे, "धर लइका ला, हमन करू भात खाए जात हन।" आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अब बहिनी बहिनी सकला रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले।" लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबाथे ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर बहिनी कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भैया।" "त ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे?" लेकिन कइसनो रहे, बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा अंदर ब्राह्मण अउ ब्राह्मणी के आत्मा दुखत हे, बाल बच्चा नइ हे। ब्राह्मणी रोत रहय त ब्राह्मण आ गे गा, कहे लगे, हुलसी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, दुख के निवारण थोरे होही वो। त कइसे करबो मालिक? कथे, एक काम कर, चल भगवान के दरबार, चित्रकूट जिला ले कांसीपुरी लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के दरबार चले लगे ब्राह्मण अउ ब्राह्मणी। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। हाँ, तइसे कनी, एको कनी भगवान बर टांगा वो। अभी दुर्गा दाई आ रही, देखे हो ना, वहाँ आठ ठन हाथ ले से छतरा दरिस हो। अरे मांगे बर कम से कम हाथ ला टांगे लागथे दाई ददा हो। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले। गाय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रे बेटी से बने। एला उलाव, एला बजाव, तब कथा म आनंद आही। सब ला ताली बजाना हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। धरती माँ शेरा वाली, धरती माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे लगे ब्राह्मण अउ ब्राह्मणी, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। कइसे? जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ल डोलाव, सुकुरदुम हो जाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखा धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, दीपनाथ ले सरेरही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। अलवा जलवा चंदन थोरे जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। लाबिया सेजल फैंसी स्टोर अंजोरा के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान के चरण कमल में माता जी के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टिकेश्वर ध्रुव सिंहपुर वाले के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। श्रीमती सुहाता बाई साहू अंजोरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। यादव टेंट हाउस एवं साउंड सर्विस अंजोरा के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। डिम्पल कंवर, वेदांश कंवर, लिसा कंवर के ओर से 100 रुपया मुड़केरा से, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरव सिन्हा, उपासना सिन्हा, सिन्हा परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हरि राम मुड़केरा से सोरी परिवार के ओर से 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। लीला राम नीलमरकर, यानी कि दामिनी भाग, लक्ष्मण, हाँ, नाती नतनीन मन के ओर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा टिकेश्वर, भावेश तेजू, विक्की तोमेश्वर, हेमराज अंजोरा के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। अमर शांति साहू, हाँ, कपड़ा वाला मन के ओर से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेमेंद्र कुंजाम मुड़केरा से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। ब्राह्मण अउ ब्राह्मणी शिव जी के आराधना करे लग गे, उही करा, हाँ, हाथ जोरे हे, आंख से आंसू टपके लग गे शिवलिंग में गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करे लग गे, भोलेनाथ, एको झन तो पुत्र दे देते, कृपा कर देते प्रभु। तब शिव जी प्रकट हो गे दादा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। शिव जी डमरू त्रिशूल ले खड़े हो गे। हाँ, देखिन महाकाल ल प्रणाम करे लगे, हर हर महादेव। कहे लगे, बेटी का इच्छा हे बोल, तें जानने वाला हस प्रभु, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथस, कृपा कर देते। शिव जी कथे, जा मेरा आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे। हाँ, शिव जी अंतर ध्यान हो गे। हाँ, ब्राह्मण अउ ब्राह्मणी अपन निवास स्थान आ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, गर्भ बढ़े लग गे। 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 3 महीना गर्भ होइस तब तो ब्राह्मण के मन आनंद हो गे, अरे मोर घर में पुत्र के आगमन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। समय बीते लग गे 7 महीना, 7 महीना होथे सधोरी के नियम। अब गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील अइसे हुलसी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उधर खोल दे दादा, वहाँ वो माइक डाल ले, एकर मत राख। सुंदर गर्भ बढ़े लगे 7 महीना के माता मन, हाँ, गर्भवती रथे त अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हे। 7 महीना में सधोरी के नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सधोरी खवाथे। हाँ, का नाम बाबा? हाँ, शंभुराम निराला। हाँ, ओकर ओर से 50 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना में सधोरी नियम हे। आई, चलो निया, तोरो त बहिनी बेटी, अउ सधोरी खवाई जाते न कही। सधोरी खवाही रंग रंग के रांधथे, अउ बिचारी कहीं नहीं सुहाय। भुंजवा उंजवा बस्साथे कथे गर्भवती मन ला। हमर गांव डहर इहां झेलत हो तेला हमन का जानत हन। गर्भवती रथे ते नी सुहाय। हाँ, रंग रंग के रांधही, रखिया बरी, मुनगा, चरचरात, खाबोन दई कही। कइसे? अउ सुहाईच नी थोरे खाही। घर वाला मन झेलथे उंकर। अपन खाही त ओ कहि कोकियाथे कथे। हमर गांव दा सुने हन तेला भाई, हमन थोरे जानत हन। सुने हन ते बात ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जादा तुमन समझहू माता मन। हव, भूंजो उंजो बस साथे कथे। अउ सधोरी खवाय जाही, रंग रंग के रांधही, हे नी? रांधही अउ देथे, दमांद बाबू झलोक बइठारथे, वो झेलथे बिचारा, ओला थोरे बस्साही। अब बेटी ल दिही, ले न बेटी, कथे, मैं नी खांव माँ, मोला बस्साथे ते। ते एको ठन ल खा ले रे, तहन हमर रफा दफा कर डारबो कहे। वो एको ठन ल खा देत होही, तहन जाथे ती मन जमकाथे। सधोरी खवाय जरूर कहाथे, बदनाम होथे बिचारी ह, बोजत ये मन। जाय रथे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8 महीना, 9 महीना, 10 महीना, 9 अउ 10 में आ जाथे। गांव के मन कथे, "आई ब्राह्मणी दाई की में आ जाही," तइसे लागथे रे। 9 महीना, 10 महीना, 11 महीना होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? करण अउ अर्जुन? हे? हरीश? हाँ। हाँ। करण, हाँ, हरीश अउ अभिमन्यु। हाँ, इकर जोड़ी अलग जोड़ी, इकर अलग गैंग हे अभी के। पहिली के रिहिस करण अर्जुन वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना होगे, गांव के मन कथे 10 में आथे रे, कई झन के 11 महीना बीत गे। ओ, हे को महीना ल भुला गे होही किहिस। कइसे? 12 महीना बीत गे, गांव के मन कथे, "ओ गर्भवती नहीं बहिनी, ओला केछुआ अजार हो हे," तइसे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो केछुआ अजार हो हे, वो गर्भवती नहीं हे। 9 महीना, 10 महीना म आ जाथे या, दुनिया म चरित्र नहीं होय, तइसने कोनो लोग लइका ही। गांव म कई ठन चर्चा हो गे ददा, ब्राह्मणी ल दुख हो गे, "प्रभु, मोला का दुख धरा दे?" त शिव जी का कहे रिहिस वरदान में, ई दिन के आत। कइसे? आज एक पुण्यतिथि दिन आए हन कथा में, अब आज एक दिन अउ आबो त साले भर तो होही का? शंकर जी कहि दिस, कहि दिस, ओकर का 9 महीना, 10 महीना नहीं चले। वो बड़ विचित्र देवता हे। शंकर जी बर अइसे देवता हे, सब देवता बर तोला ग्रहण लागही, प्रदोष लागही, छुछुआ लागही, शिव जी बर नहीं लागही। ग्रहण हे, उ दिन पूजा कर दे जा, कहीं चीज नहीं होय। कइसे? वो तो खुदे चिता मिता के राख ले चुप रहिया हे बिचारा, तब बड़े देवता बने हे। ओकर बर समय के ज्ञान नहीं हे। अतका समय में पूजा, दूसरा में समय के अवधि। हाँ, हे नी? 12 बजे तक पट बंद हो जाथे। लक्ष्मी नारायण, राधा कृष्णा, सीताराम, 12 बजे भोग लगही, तहन पट बंद, गद्दा लग के भगवान आराम करथे। मंझनिया तोर ददा के नी लागत हे, जागत रही हो। राजा भगवान, कइसे? घर जात हो का हो? मैं बने कथों मैं। अच्छा, दई अंजोरा म सुतना हे हम कहीं। आव, आही, आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा देवता मन समय में पूजा करबे, लेकिन शिव जी बर समय नहीं हे ददा, ते ततको जुआन चल दे, मंझनिया जाबे बइठे छे, संझा जाबे बइठे छे, आधा रात के जा बइठे छे, भोले खलखल ले धोले शिव जी ले। तब बड़े देवता बने, फोकट में नहीं बने। सियान अउ घुरुवा कथे, कइसे? 24 घंटा ओकर द्वार खुल्ला रथे जी, अउ कन्हो कर बइठार दे। निश्चित स्थान के जरूरत नहीं हे, न विशेष पूजा के जरूरत नहीं हे, कहीं के नहीं हे। एक लोटा जल ल त पाबे, कइसे? एक लोटा जल समस्या हल। अब अभी शिव पूजा अतका बढ़ गे हे, जब ले प्रदीप मिश्रा जी आए हे, शिव पुराण बोलत हे नी, इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कर WhatsApp कर रिहिस हो। अरे कथा बोलइया अउ भइया तुमन संभालव, कइसे? मैं पानी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कहीं। कम दिया बरथे वो सम्मार के, इतना दिया बरही, अउ जे दिन सम्मार के दिया बरही नी, ते दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। हाँ, आज शंकर जी के मंदिर में जाना हे रे, बफर सिस्टम हे कहीं। वो तोर दिया बारत देरी हे गा, तोर ते लहुटत देरी नहीं हे। ते माटी नी निकलबे, कुकुर झपा जाथे वो। काबर वो तो कांचा पाक कर दिया मिलत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक भक्ति, कम से कम मइनसे जात हे, जात हे, पशु मन तो झलोक माथा टेकत हे, माध्यम तो बन गे भाई, कहीं होय काकरो माध्यम से होय, भगवान के भक्ति बढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग में है न्यारी। शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। शंकर भोले भाले शैल बिहारी। जग से है न्यारी। तेरी लीला प्रभु जग से है न्यारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में हमर उप सरपंच, हाँ, यशोदा सिन्हा, खुशी सिन्हा, खुशबू सिन्हा, दामिनी सिन्हा परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। इहिंचे हरे पंचायत मुड़केरा, उप सरपंच इहिंचे के, सरपंच मन नहीं आए हे। हाँ, त ये पंच होही अउ, हाँ, वो पंच मन अउ देख लेव दाई हो। ददा अउ दाई हो ते मन, अब भाई कइसे करबे अब? उप सरपंच त अपन कल्ला ल काट डारिस बिचारी। हे नहीं, पंच वंच मन एको झन हावो, तहू मन देख लाओ कहा। प्रेम से बोल, त तो अगले फेर देखही तोला वो भगवान ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। हाँ, मैं बड़े बड़े नेता ल नहीं छोड़ों, त अलवा जलवा ल काला छोड़ों मैं। हाँ, जे आइस ते फंसिस मोर कर, मैं बता देत हूँ। हाँ, भूपेश बाँचे हे मोर मारे, न रमन बाँचे हे मोर मारे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी शंकराचार्य मन बला रहे हैं कथा मोला। हाँ, जगत गुरु शंकराचार्य मन, वहाँ शंकर धारा, जामड़ी पाटेश्वर धाम, बालक दास। हाँ, महाराज कथे नहीं भैया, आप ला कथा बोलना हे, संत समागम हे, भारत के सब संत मन आत हे, जगत गुरु मन। अउ वहाँ गेंव गा, मोर सक्का पंजा बंद, ओतेक ठक शब्द के विश्लेषण करने वाला हे ओमन। अउ उंकर मन में का कथा बोलहूँ मैं? नहीं, जगत गुरु शंकराचार्य तिलक लगा दिस, हार पहिरिस अउ शिव जी के विवाह कथा बोल, हम सुने हैं आपके वीडियो में कथा। ठीक है भाई, अउ केहेन गा, भगवान के दया अइसे, हाँ, तिलक सार दिस, हाँ, जयमाला पहिरा दिस, कपड़ा दे दिस, जाओ, आज से कथा बोलाओ कही, वही डिग्री हे। आज जगह जगह शिव पुराण चलत हे, भागवत कथा, राम कथा, कृपा हे भगवान के, जे कम उम्र में बड़े बड़े, हाँ, जगह में जाके बैठे के मौका मिली दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी गे रहेन ते कालेश्वर महाराज के गद्दी रहिसे, जेंजरा वाला महाराज कालेश्वर, हाँ, शर्मा जी के, हाँ, तब जा रे भैया, तिही बोल दे शिव पुराण। ओकरे चेला घर 12 साल ले शिव पुराण कथा बोले रहिस। 12 साल ले कथा हो रही, तिहाँ हमन 13वां साल गेन, अउ 12 साल में जतका भीड़ नहीं होहे, जतका वो घर वाला खर्चा नहीं होहे, ततका खर्चा होइस। 18 कट्टा चाउर तो हमर चढ़े रही, तिही चाउर ला रांधिन ओमन। अब ते बलात हस महाराज आदमी मन ला, तोरे चाउर ला रांधबो कथे, ले ले, हटा। भगवान के दया हे, हे नी? हमरे चढ़ोतरी वाले चाउर ला रांधिस हो तो पूर्ति नहीं होय गा। अतका पब्लिक आ रही हे रतनपुर करा, हे नी? महामाया मंदिर में अभी अउ होने वाला हे बिलासपुर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचे ल काली सुबह पहुंचे हन, फिर आज इहाँ आए हन। अब कृपा हे भगवान के, अब चलत हे मालिक के दया से इसने। तो संत महात्मा के दया हे नी, कृपा हे। हाँ, तो चलत हे अभी, 16 जून तक कंटिन्यू बुक हे भगवान के दया, 16 जून तक, बरसात तक। अब कैसे चलही तेला वही जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 12 महीना हो गए हे, हुलसी माता रोए लगे, प्रभु का दुख ला धरा दे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता रोत हे, शिव जी कह रहा, ई दिन के आत ले। त ई दिन के आत ले कबे 12 महीना त होही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना में प्रसव आगे, अउ प्रसव होई त का में? मूल नक्षत्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मूल नक्षत्र में, मूल नक्षत्र में जन्म लेथे ना, तेला भले हमन हा थोड़ा भेव मानथन, लेकिन वो भाग्यशाली रथे। कइसे? मूल नक्षत्र के बड़ा तेज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जे जे मन मूल नक्षत्र में जनम लीन नी, वो इतिहास में ओकर नामे अमर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? ये बात हे ददा, कई ठन हमन ह कंझट हे, ये हे, वो हे, अइसे कहत रथन, हे नी भाई? ओतका तो ओकर नियम करना पड़ही तो मूल में जनम, मूल मतलब जर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में पैदा ले दी, बत्तीसों दांत मौजूद, लइका जनम ली 12 महीना में दांत में हलचल होय लगवा, दुनिया में चरित्र नहीं होय तइसने होय। अउ रोइस नहीं बहिनी लइका, वो राम किहिस कथे कहात। तागा जोरदार गोरा नारा लइका, आँखी मुंदो में लइका बनात। आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका ये। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। तो जल्दी बनना। हे नी? ये दे, ये लइका के गोड़, ये दे, ये लइका के हाथ, ये दे बाबा सूट पहिरे हे लइका जोरदार, गोरा नारा। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जा, गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। लइका ला, हाँ, देखिस महतारी के मन आनंद हो गे, गांव में हलचल हो गे के लइका पेरा ने, वह 12 महीना में जनम ले हे बहिनी, अब मूल नक्षत्र में। अउ रोइस सोई थोरे आ, वह राम किहिस कहात। ये बात ला सुन डारिस कोन? ब्राह्मण। आत्माराम कथे, हे भगवान, दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण हो, अउ वो लइका स्वीकार नहीं करही त ओकर पूजा कइसे होही दुनिया में, कइसे कराओ? तब जाके हुलसी कहे लगी, हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना हुलसी, हाँ, त ये लइका ल तोला त्यागे ल लागही। देख, उही लइका बर तरसत रहिन हे, अउ ब्राह्मण कथे, ये लइका ल तोला त्यागना पड़ही। तब तो हुलसी रो डारिस महाराज, इही बालक बर जगह जगह माथा टेकेन, अउ आज ये लइका आगे त एला छोड़े ल लागही कथस हुलसी, एला दुनिया स्वीकार नहीं करत हे वो। अब मोर संग जीवन बिताना हे, ते लइका ल तोला त्यागे ल लागही। रोए लग गे हुलसी, बेटा, आज तोर पिता दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं लाला, मैं का करूं बेटा रे। रोए लग गे पुत्र ल पकड़ के, तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। रोए लग गे, महतारी रोवत रहे, ओतकी जुवार एक झन दासी पहुंचिस ओकर घर में। दासी कहे लग गे, ब्राह्मण दाई, काबर रोवत हस? कथे, का बतांव बहिनी, अतका दिन में लइका बर रोवत रहेंव, अब लइका आगे, ते लइका ल त्याग दे कथे मोर पति हा, लइका बिना मैं कइसे रहूं? आई, त पति त्याग दे कहत हे, ते तो पालन पोषण करबे, चल ना वो मोर सन। अइसे किहिस, नी जा सकों बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति छोड़ के मैं नी जा सकंव। एक काम कर बहिनी, आज ले लइका ल तिही पालन पोषण करबे, ए लइका ल तिही लेग जा कहिके वो दासी ल दे लग गे गा। दासी कथे, कइसे गोठियाथस महतारी, इही लइका बर ते प्राण ल ओधाय, अउ आज मोला देथस। कथे, ले ले बहिनी, आज ले ते एकर माता पिता अस, अउ लेग जा किहिस गा। का करे वो दासी धरिस अउ लइका ल धर के चले जात हे। महतारी लइका के वियोग में जीस नहीं महतारी। हुलसी माता प्राण ल त्याग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण ल त्याग दिस, ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, देख तो, लइका ल छोड़ा दे त मोर पत्नी बीत गे, लइका घलोक चल दिस, अब पत्नी बीत गे त मैं का करहूं कहिके ब्राह्मण शरम में मर गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धर के दासी चले लग गे। कइसे छुड़ाहूं दाई ओ, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई ओ, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई ओ, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई ओ, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ए अभागा ला, चरण में राखे ए अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ए अभागा ला, चरण में राखे ए अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई ओ, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई ओ, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका ल धर के दासी चले लग गे। देखा, पार्वती अउ शिव जी के आसन डोले लग गे। भोलेनाथ, ये लइका के जीवन में दुखेच लिखे हस वो। देख तो, बाल बच्चा बर दई ददा तरसत रिहिसे, लइका आगे त माता पिता बीत गे। ये लइका के जीवन में दुखे लिखे हस मालिक। तब तो शिव जी कथे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत बनही लइका, अउ दुख ला भोगे नहीं रही, दुख ला थोरे समझही दूसरा के ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं पाए बर कहीं खोए लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना त्याग के कोई चीज नहीं मिले। भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, ये चारों चीज जेकर में विद्यमान हो गे, उही भगवान के प्राप्ति करथे। एती मुंह करे ल कहे ला, एती ल, एती, एती ल देख बेटी, ओती नहीं देख। वो कैमरा वाला आन गांव के, तोला काला चिन्ही वो। त ओला देखत हे अइसे, कहाँ के रे, दू ठन लगा हे चड़गोड़िया कहे। एती ल देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, अंते ल देखथव तुम। हाथ ऊपर ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। टांगों डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं खाऊ मन शुरू करे। हाथ ऊपर सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में वर्षा सतीश अंजलि अंजोरा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, तुषार निर्मलकर, कुणाल निर्मलकर अंजोरा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, मितानिन कीर्ति सिन्हा हरीश चंद्र सिन्हा, इकर ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सरस्वती कृपा मिनी धुमाल कंप्यूटर, हाँ, वाला भैया मन के ओर से 21 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। तेजस्वी कुमारी मुड़केरा के ओर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान भगवान के चरण कमल में। हिमांशु सिन्हा, डिकेश्वरी सिन्हा 50 रुपया, गुप्त दान 50 रुपया। जय गोपाल सिन्हा 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। टिकेश्वर 20 रुपया, ध्रुव सिंहपुर वाले के ओर से। प्रेम साहू, हाँ, बनबगौस से 20 रुपये द्रव्य दान। जगेश्वरी साहू अंजोरा से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किंजल मंडावी, मायरा मंडावी के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भगवानी राम फूल कुंवर बाई के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। एमे चेंज दे के का? हो गे? हाँ, लेग गे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले ले, लान तहन शुरू करबो। अब मोरो गिरहिक ला बनहूं त तो हाँसथो, इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरिचंद सिन्हा ग्राम अंजोरा से 50 रुपया, प्रीतम कुमार मुड़केरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी रेणुका यादव, शशिकला यादव, तारनी यादव, तेज प्रकाश यादव 20 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। बोल बम समिति अंजोरा के ओर से 500 रुपया। का नाव दे? चंदा बाई, ये बबा अंजोर वाली हे। कतका सुंदर नाम पहिली के मन, हे नी, माता मन के। चलो ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दे दे मोर दई। ममा दई, ममा दई, दे दे मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम। हाथ ऊपर, सब ले नाचना हे, ताली बजाए बर। सबो तो ममा दई बने बर। अभी नी बनबे त भाई, हम वो त अब्बड़ दिन ले जियत हे, हमर मन के कोन जनी। नहीं, ओतका दिन के उमर। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। हाँ। का नाम? ग्रामीण? दामी? हाँ, निराला परिवार के ओर से द्रव्य दान। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर वो माता जी धर के वो लइका लेके बनवासी मन कर समय बिताए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बनवासी मन जंगल में निवास रहय, ऊंचे जाके, हाँ, कहे लगे, भैया हो, तुंहरे तीर में महूं रहि जातेंव। का होही बहिनी, रहि जाबे। जंगल के आदमी मन नी बड़ा शुद्ध विचार के रथन गा। हाँ, ते शहर में जा ना, ते रायपुर चल दे, कहीं परछी म खड़े होन नी दे तोला। कहाँ से आए हो? हाँ, चलो, यहाँ फालतू खड़े हो कहीं। अउ हमर डहर काकरो परछी म बइठ जा ना, कोन गांव के बाबा? वहाँ अब्बड़ दूर के। आ, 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 चाहा पीबे, आ कही। तोल भीतरी म लेग दिही, खवा दिही, अंगेठा जला दिही, सूत जाही करे, काली बिहनिया जाबे। हे नी? हाँ, वो चोरी करने वाला घलोक सोचही गा, ये तो सरी मोर सेवा करत हे, भई गे नी चोरांव एकर घर कहे। भगवान ह 14 बरस बनवास ला हमर जंगल राज में काटे हे ना, छत्तीसगढ़ में, तेकर कारण हे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जा ना यूपी बिहार जा ना, कोनो कोनो ल नी पूछे। हाँ, अभी हम केदारनाथ गे रहे, केदारनाथ बद्रीनाथ तीर्थ यात्रा मन में जाबे नी, तुहाँ तहू बेकार। फोकट आए के हसन लागही तोला। कोई व्यवहारे नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर डहर रद्दा रेंगइया मन ला तोला खवा दिही, चाय पिया दिही, सब करा दिही। ते पूछ भर, ए दइसे बात हे भैया, मैं अब अतका दिन भटकत हों जी कबे नी, वो तोर घर में नान दिही, जादा होही चल, तोर घर में हम चाह दुहूं कहि दिही। अमरा घलोक दिही तोला। अतका पन दयालु, हे नी? त 14 बरस बनवास में हमर छत्तीसगढ़ में राम जी निवास करे हे, तेकर कारण, एकरे सेती हमर छत्तीसगढ़ चारों जुग में नाम कमात हे। अउ दयालु अब्बड़, जतका भिखारी ल पाबे, छत्तीसगढ़ में पाबे, अउ दूसरा डहर नी पाते। हाँ, भिक्षाम देहि माता राम का, दे दे रे, बबा आहे कही। हाँ, दे, जा। हाँ, हमन दान करत हन, वो कहीं करही त मरही रोगहा। कई झन उसने मंगइया घलोक हे, जय सीताराम कहिके। बिहनिया ला जाही, कोन गाँव रथस वा? हरिद्वार रथों दाई, हरिद्वार के मुंह नी देखे हो, हरिद्वार जाही त इसने ही जाही। कइसे? लेकिन दे दे, आगे ते राम राम के जुआना हे रे, दे दे भगवान के नाम से, हे नी? दे दिही गा, अउ दिही, कई झन मांगथे, चोआ चंदन लगा हे, तोरे गांव के अमरैया म आमलेट खा दिही। उही चाउर ला तोरे गांव म बेचही, त 1 रुपया के एक ढकेला था, वो 18 रुपया, वो 30 रुपया म बेच दिही। कइसे? अइसे अइसे मंगइया घलोक हे, लेकिन हम दान करे हन, तेकर तो पुण्य मिलही का? हम तोला सही समझ के दान करे, अउ तेकर दुरुपयोग करबे ना, त सोच ले ते कीरा पर के मरबे ददा। हाँ, अइसने दानी मन, हाँ, दान करत हो ते विफल नी जाय। एक झन उसने लिपत रहिस गा, एक झन महात्मा आगे ओकर घर, चें को रे को कहि, सिद्ध पुरुष हे वो, भिक्षाम देहि मातराम, वो लिपत रहे पोतना में, सूती चेंदरा म गोबर ल बोर के, हाँ, जे पाथे ते आथे, जांगर धरे, भिक्षाम देहि मातराम कहि खड़े होइस गा, उठाइस पोतना म फेंक के मारिस ते छाती म चटक गे पोतना। वो महात्मा के, वो गोबर में लिपत रहय, तोर ददा भर दे, जांगर ल बोहे कहि भदाक ले दे दिस, वो छाती म चटक गे, वो साधु पोतना ल रब ले धरिस गा, कहे लगे वा दई। सब जगह जाथों, धान देथे, पइसा देथे, कपड़ा देथे, लेकिन ते पोता देहस, जा तोर घर में ई दिन के आत ले पोता आही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले पोता आही, मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुंदी कटा गे हे ओकर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती तो दारी नहीं आए। वो एकर बड़े पिताजी हे, वहू कलाकार रहिसे, नचकार रहिसे। हाँ, अउ चुंदी पाक गे रहिसे, निचट हो गे रहिसे। हमर गांव ओकर ले बड़े कोई नहीं रहिसे, लेकिन वो गाना गाए ना, त ये पेटी नहीं पूरे। ओतका उम्मर हो गे रहिसे, तब ले गाना गा देतिस नहीं, ते मरत ले ओकर गला खराब नहीं होइस। हाँ, अउ पेटी नहीं पूरे भाई, अतका गला रहिस। अब कलाकार हे, अब ओकरे मन से हमन सीखे रहे। मैं बागबाहरा से कार्यक्रम से आए, हाँ, 12-2 बजे कार्यक्रम में शाम के इहाँ रहिसे। आए हन, अउ देहांत हो गे, त का करन? अब ले भाई, ठीक हे, कलाकार हे, अब ओकर देहांत में रबो का कही, त फेर साहब ला फोन करेन, अइसे अइसे बात हे रे भाई, बाद में भले आबो, अइसे कही। त फेर वो ममा के लड़का आए रहिसे नारद, हाँ, ममा के लड़का हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सुबह फेर वो शामिल होइस हो, हाँ, अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुशी ले खुशी ले गा। खुशील सिन्हा, डोली सिन्हा, नाव्या, ताव्या हे ना? हाँ, तान्या सिन्हा, सेजल सिन्हा के ओर, उमेन सिन्हा, सिंह गजेन परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। कते कर आए रहे? पोतना कर ना, हाँ, मतलब ध्यान हे कथा में। अउ पोता ल फेंक के दिस गा, चटक गे। ओ महाराज हा ओला धरिस अउ कहे लगे, हाँ, माता राम, मोला पोता दान करे हस आज ना, जा ई दिन के आत ले तोर घर में पोता आ जाही। महात्मा ओला लेग गे अउ गंगा जी में धो दिस। वो तो सूती चेंदरा हे, एक एक ठन धागा ल निकाल के बत्ती बनाइस अउ बत्ती बना के भगवान कर दिया बार दिस। महाराज, आन दिन में भिक्षा में जाओ त चावल लानव, अइनी वस्त्र लानव, जो भी मिले, तेल मिले, तेल ला लानव, तोर सेवा कराव। आज भिक्षा मोला ये चेंदरा मिले हे, तब ये चेंदरा के उपयोग करथव कहिके बत्ती बना के दिया बार दिस अउ निवेदन करिस, प्रभु, मैं कहि पारे हंव, आज मोला पोता देहस, दान में जा तोला पोता मिले कहिके ओकर इच्छा ल पूर्ण कर देबे कहिके साधु ये हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अपमान में घलोक सम्मान खोजथे, उही साधु हे। आजकल काकरो अपमान कर देना, क्रोध हो जाही। हमर गुरुजी कहाय, अइनी, सिरकट्टी वाला, देख बेटा, सबो जगह सम्मान नहीं मिलेगा, कोनो अपमान करही तहू सहि जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ अपमान करत ते अपमान कतक जुवान ले करे, एक दिन तोर कर झुकना पड़ही ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अपमान करत हे, तोर नहीं करे, ओकर करत हे। सत्य में रहो, भगवान के अनुसरण करते रहो, सम्मान अउ मान के खातिर में मत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के पीछे रहोगे तो सम्मान होता रहेगा, है नी? अउ अपमान करही तेकर फल ल वो दिही, तोला बोले के जरूरत नहीं, तुमन सिया राम नहीं बोलना हे काहे। हाँ, अब भगवान के दया, आज के नौबते नहीं लगे हे उसने, अपमान करइया मिलेच नहीं। काबर अपमान करही, गलती नहीं करबे त। अउ करही सोच समझ के, ते वो जाने दादा हमला का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुंदर उही साल भर में साधु अइसनी सही में ओकर घर नाती आगे रहेगा। हाँ, चें कों रे कों करत अइस महात्मा। भिक्षाम देहि माता राम, डोकरी देखिस त चिन डारिस बा। इहीच ला पोता म फटकारे रहूं दई। ये महात्मा ए कहिके डंडा सरन गिर गे, महाराज, मैं तो गलती अपमान करे रहेंव, ये दे दे, तोरे कृपा से मिले। कहे लगे, बेटी, हव आशीर्वाद भगवान के, मोर काय, ते पोता ल दे, तेल गंगा जी म धो देंव, अउ बत्ती बना के भगवान कर जोत जला देंव। हे नी? जा भगवान ओला पोता दे देबे कहिके, ओकरे कृपा हे, भगवान के पूजा करबे। अइसे किहिस, महात्मा जात रहय, कहाँ जाही? भोजन पानी हर चीज, हे नी? हाँ, सुंदर ओकर सेवा सत्कार करिस, सम्मान बनिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में संतोष रहो। हाँ, अइसे अइसे समय लगे लगे हमन ला भगवान के दया से। आ तो भगवान के कृपा, इतना पैसा, इतना धन, अतका दे देथे तो, हाँ, संभाले नहीं सका। अब पहिली कीर्तन में गे रहन एक घांव, धरम बांधा रहा। रात के कीर्तन होइस, कतका चढ़ाई जानथस? 8 आना। आरती में 8 आना चघाइस, ओ गौंटिया, बड़े जान गौंटिया हे। गांव के मन शर्मिंदा हो गे गा। ये बला हे कीर्तन वाला ला, त ओ कीर्तन वाला ढोलक वाला ला दिही, झुमका, पहिली तीन झन जान, पेटी, ढोलक अउ झुमका वाला, 8 आना चढ़ाइस ओ, अउ 8 आना आरती में चढ़ाइस नी, गांव के मन सुनता हो गे, हाँ, रोको जी। फेर रोकिन गा, अउ चंदा करिन। कइसे? गांव भर चंदा करके 500 रुपये चढ़ाइन, ओ दारी 5000 के बरोबर। काबर 20 पइसा में गुड़ आ जाय, 5 पइसा में चाह पत्ती, 4 आना में चाय चल जाय। वाह, जादा दिन के बात थोरे वो, ये अठन्नी चवन्नी ते जादा दिन थोरे होथे, बंद होय। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे रहिसे, 8 आना चढ़ा रहिस ओ गौंटिया कीर्तन में बला रहिते, भंडी ले वो। कभी भी अपमान नहीं करे के भगवान के। पहिली हमर गुरुजी संजान गा, एक झन कीर्तन वाला रहिसे दउआ, दउआ कहाँ हे? हाँ, नहीं, वो तो गणेश हे, मारा गांव वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारा गांव वाला गणेश हे, हे नी, दउआ अलग कीर्तन वाला हे। अब हमन सीखत रहन ओ दारी, त चलो रे, मोर सन बजाय बर किहिस, चल दे, हमन ला लेग गे। त पहिली इसने धान लुआय, अब मिंजई खोत ले बड़े-बड़े गौंटिया मन कीर्तन करवाय, उड़ीसा डहर। धरम बांधा, उड़ीसा, पतोरा डेम डहर, त उ डहर गे रहन, उकरा पतोरा कर एक ठन कोदोपाली गांव हे, कोदोपाली गांव, हाँ, वहाँ बड़े-बड़े गौंटिया मन रहिन पहिली, हाँ, अब तो आगी बर गे त भाग गे उहाँ ले, सब अंते तंते चल दी। त हमन ला लेगे रहय, मैं झुमका बजाय ल गे रहंव, एक झन ढोलक बजाय बर, अउ पैदल जान, अउ एक झन कंवरिया लेगे, पेटी ढोलक ल बोहा के लेगे बनिहार, चार झन जान, कीर्तन वाला, ढोलक वाला, अउ झुमका वाला, अउ एक झन बनिहार, ओ पेटी ढोलक ल बोहे अउ कांवर में लेगे। कइसे? अउ लेग गे गा। अउ चलो बला हे किहिस, अउ गिन, अउ कीर्तन केहे रिहिस होही उकर घर, ओ कीर्तन वाला, अउ गौंटिया घर गिस, अउ खरही, आधा खरही चौखरही करी ल फोरे हे, अउ पेराट डला हे पेराट, हे नी, ए पैर, मंझनिया के बेरा पहुंचिन गा। अब ये गिस, गौंटिया, तोर घर आ हे गा, भगवान ह कथा वथा करवाबे ते। अउ करवा रिहिस 2-3 साल ले कथे वो। फेर कोन जने ओ दिन ओकर दिमाग का होइस ते, तो तोर भगवान वो गान ला धर अउ भाग। तमाशा करत हे, हमन बहिर में खड़े हन, वो कीर्तन वाला खुसरे रहय। अउ उसने कहाथे, गौंटिया, तोर घर में अउ कथा वथा करवा डारे हस गा, तब ए साल भगवान अउ आहे तोर घर भई, कथा करवाबे। तो वो उसने किहिस गा, तोर भगवान वगवान ला धर अउ भाग, हमर मारे हम मरत हन, तमाशा करत हन, हमन बहिर में रहन ते गा, ये डोकरा हमन ला काबर नाने होही यार, इहाँ भाग कहाथे, तिहाँ कहाथे, हमन लइकई बुद्धि नहीं गा। हव, ले, नी करवाबे, झन करवा गौंटिया, लेकिन उसने नी कहाय गा, हे नी? मैं केहेंव न जी, तोर भगवान वगवान ला धर अउ भाग, हमर मारे हम मरत हन, तमाशा करत हस किहिस गा। सत्य घटना बतात हंव। हव, अउ हमन कुचुर मुचुर गोठियात हन ढोलक वाला संग, ये का नाने होही यार हमन ले इहाँ, अउ होही होही किहिस अउ कहात हन। अब ले चलो बाबू, ओ गांव जाबो किहिन, ओ कोदोपाली हमन निकले नी रहेन, हे नी? ओ गांव के सिहार ला निकले नइ आन, अउ पेराट में आगी धर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पेराट में आगी धर लिस, पूरा चौखड़ी, खरही अउ पेरा, ओ डार रिहिस पैर ते पूरा लई छूट गे, मैं बतात हंव। दौड़ो, दौड़ो, कइसे गौंटिया घर आगी लग गे, कामे, अउ खरही में। मंझनी मंझना के बेरा ए, बंग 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 कहाँ कुहाँ जाके देखथन ते पूरा लई फूट गे। मोर मारे मरत हों कि ले मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले नी करवाना, नी करवाना, लेकिन अपमान तो मत कर। ओ का कहे रिहिसे तोर घर में भगवान आहे गौंटिया, अउ 2-3 साल ले करवा रे, ओला बइठा लेती, बइठ पानी वानी पी। ले न करवाबो नहीं महाराज, अउ ले न अभी ये दे व्यस्तता हे कनी, अब दूसरा गांव देख के घूम फिर के आव, कहि देती त का हो जाती। तोर भगवान मगवान ला धर अउ भाग, तमाशा करत हस इहाँ। हम हमर मारे मरत हन कि इसले तोरे मारे मर जाते। लई फूट गे, भगवान कसम गा, मोर आँखों दे। उही दिन ले मैं नी काकरो, ए नी, हाँ, तोर पाँव परत हँव ददा, अभी नी सकँव बबा। अइसे भले कहि दे, लेकिन ओकर अपमान मत कर। कोन जनी ओकर मन में का होही ते, पूरा चौखड़ी खरही अउ पूरा पेराट जतका पैर डार रहिथे, लई फूट गे, चंचल। कहाँ के मंझनिया के बेरा बंग, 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 बंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ले वो गाँव मन में हमन जाथन नी, हाँ, देखाव, अइसे कबे नहीं, तहन समझ जाथे। ये मन लई फोरइया रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन नी फोरे हन ददा, हम तो खुसरे, हम तो नीच खुसरे रहेन कथों मैं। वो हमर गुरुजी आ रहिथे, खुसरे रहिस, वो का करिस तेला हम का जान। वो भगवान के कृपा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो धन के अहंकार भी मत हो, भगवान देहे ते सब ओकरे। मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। जीवन में अब्बड़ हमन ला अइसने अइसने के सामना करना पड़िस, विश्वास होइस भगवान के दया ते चलत हे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो लइका ल बनवासी मन कर समय बिताए लग गे। समय बीतत हे, लइका आठे पाठे बाढ़े लग गे। ओकर नामकरण का कर दिस? राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के होगे राम बोला, भगवान के लीला देखाव, हे नी? 5 बरस के होइस नहीं, एक दिन महतारी ओ पोसत रहिस दासी ते सुती, होत बिहनिया प्राण ह छूट गे गा। लइका उठ के कथे, राम बोला, "माँ, उठ न माँ, मोला कोन भोजन करही, मोला कोन शयन करवही, मैं कोन ला माँ कहिके पुकारहूँ?" कहिके रोए लग गे गा लइका, "मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, मोला गोदी में खेला ले ओ मोर दाई।" मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, मोला गोदी मा खेला ले ओ मोर दाई। तोर बिना कोनो नइ हे मोर, अरजी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइ हे मोर, अरजी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। मोला गोदी में खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। मोला गोदी मा खेला ले ओ मोर दाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका रोए लग गे महतारी करा, गाँव मन आके देखथे त प्राण पखेरू उड़ गे गा। कहे लगे, "भइया, ये नी उठे अब जी, का करे, दाह संस्कार कर दीन।" लइका रोवत रहय, माता पार्वती के आसन डोले लगे, "भोलेनाथ, ये लइका जीवन में दुखे लिखे हस ओ। देख तो, होते साठ माता पिता बीत गे, पोसत रहिस तहू महतारी बीत गे, ये लइका के जीवन में दुखे लिखे।" शिव जी कहे लगे, "पार्वती, मैं पहिली बताए हँव, आगे चल के बड़े जान संत बनही ये लइका।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख ला भोगेच नी रही, दुख ला थोरे जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई थे भाव बना दे महाराज, अइसे किहिस हे, तब शिव जी कथे, "ले ठीक हे भाई, साधु के संगत लगा देथंव।" तब शिव जी के एक झन चेला रहय, ओकर नाम नरहरि दास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरहरि दास माला जाप करत हे, शिव जी के आराधना करत रहय नरहरि। नरहरि कथे, "ए नरहरि," कथे, "काय गुरुजी?" "राम बोला नाम के एक लइका बनवास में समय बितात हे भइया, ओ साधु के संगत लगा लेते।" नरहरि दास कहे लगे, "हव गुरुजी, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हँव।" ठीक हे कि धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ लइका राम बोला निवास करे हे तिहिचे, ओ महात्मा चले आए लग गे। तब भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। गाय लागही, बाजा ल बंद करो, इमन गही तब बनी। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। हाँ, ठोस से अंजोरा। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। सुंदर। साधु पहुंचिस त राम बोला लइका खेलत रहय गा। जइसे लइका देखिस ना, प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी।" कथे, "आव, आव बेटा, का नाम हे?" "राम बोला," कथे गा। "काकर सर रथस?" "मोर कोई नइ हे गुरुजी।" "कोई नइ हे तेकर भगवान हे बेटा, मोर सन अयोध्यापुरी जाबे जी?" कथे, "का होही महाराज, चल दुहूं, मोर आघू न पीछू, धर कमंडल," किहिस। कइसे? महात्मा धरा दिस कमंडल आघू आघू। हाँ। नरहरि दास अउ पाछू पाछू राम बोला चले लगे अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा बिहनिया के बेरा पहुंचत हे अयोध्यापुरी दादा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अयोध्यापुरी पहुंचे लग गे, त साधु सन 12 साल रबे ना, तब ओकर एक ठन गोठ ल जानबे दादा। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग बिताबे, त एक ठन गोठ ल जानबे। हमन कतका मार गारी खाएन, तेल हमन जानबो। आश्रम मन में रहन, साधु मन ल पोरसन त कहा, "ए, राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कती ते नानते नहीं यार, ये राम रस का हे?" नी समझन, नी समझन त साधु मन ल पूछन, "काला राम रस कथे महाराज?" "अरे नमक ल राम रस कथे रे, लवन बिना बहु व्यंजन जैसे।" कइसे? राम रस काला कथे? नमक ला। साधु मन नमक नी कहा, "ए, राम रस ले आओ," कहा। अउ राम रस ला नानन, तब लंका ले आओ कहा, लंका लाओ। हमन कथन, "कहाँ लंका जाबो दादा? ये लंका का हे?" तब मिर्चा लंका कथे ओमन, जलाय काम करथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु साही भाषा हे, लवन बिना बहु व्यंजन जैसे। सब्जी में सबो मटेरियल डार दे, लेकिन नमक मत डारो। अउ नमक नी डारबे, समझ आही? अउ कहीं के ल मत डार, अबगा नमके ल डार दे, है नी? हाँ, अबगा नमक सन खा डारबे, तोला, हाँ, राम रस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, सब सीखे एक बोल। हाँ, 12 साल साधु मन सर रही, त मुंडन संस्कार कर दी, तोर नाम बदलबो बेटा, जनेऊ पहिराबो। त मोर नाम बने नाम हे गा राम बोला, कथे छट्ठी नाम हे रे, साधु साहिब नाम बदले लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नाम बदलबो, त मोर नाम बने, प्रभाव उच रही, नाम अलग रही। त का नाम महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब